कई झन मन कथे, "दीदी, 84 लाख योनि म मनुष्य योनि एके बार आथे।" हाँ। त ओह तोर चाल म आथे। जय हो। अरे भैया, आमा के पेड़ म आमा फरही। हाँ। मनुष्य अपन परिचय देते हुए भागवत में आथे, सहयोग प्रदान करथे, दान पुण्य करथे, यज्ञ करथे। जेन फ्री म कैमरा चलाय आथे, ते मन ला भगवान हा। जय हो। तो खाही का बेचारा? हैं? मैं तो भेजवावत हूँ चउर ला। जय हो। 1 रुपया किलो में बंटवात हूँ, तेन फोकट। जय हो। तो कथे का? का? हे परमात्मा, ए अइसे युद्ध चलत हे जइसे आने वाले परलय आ जाए ना हो जाए। हाँ। तो कथे जब परलय हो जाही, तब हार अउ जीत काखर होही, ये तो समझ नहीं आही। वाह। तो तीसरा देवता कथे, "तुमन सफल ह पागल हो भैया।" हाँ। अरे जहाँ धर्म है वहाँ कृष्ण, हाँ। अउ जहाँ कृष्ण है वहाँ विजय होने में संदेह नहीं। भोला ला पूछे पार्वती, वो शंकर ला पूछे पार्वती। भोला ला पूछे पार्वती, वो शंकर ला पूछे पार्वती। ए पार्वती, ते कोन कोती? ध्यान देबे सिपत कोती। हाँ। Ladies and gents, ladies and gents। त एमन अलग-अलग क्यों बैठा है? नारी नर की शान, और नारी से नर होत हैं ध्रुव प्रहलाद। तो पार्वती कथे, "भोला, का बताऊं तोला? भगवान कसम, एक बात बतावा मोला।" का बात है? कि ये नारी मन के मतलब का होथे? का होथे? तो कथे, मर्यादा के नाम नारी। हाँ। मर्यादा के नाम नारी। तो बहिनी हो, ये मर्यादा ला मत भुलावा। जब तुही मन जींस पहन हा, तुही मन टी शर्ट पहिन ले हा, तुही मन जूता ला पहिरिहा, त छोकरा पीला मन लुगरा थोरी पहिन। जय हो। तो यही लाज रखिहा बहिनी हो कि ये संसार में नारी के सम्मान होथे। जय हो। या देवी सर्वभूतेषु वह लज्जा रूपेण संस्थिता। संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। एह नारी मन ला कहत हे, या देवी सर्वभूतेषु लज्जा रूपेण संस्थिता। मर्यादा के नाम नारी हे, लाज रूपणी नारी हे। अगर नारीच मन लाज ला हमन छोड़ देबो, तो संसार में होही का? जय हो। जो नहीं होना चाहिए, वो होवत हे। आज महाभारत होइस काबर हे? पार्वती कथे, प्रभु, का बात हे? तुमन तो कहे हा कि जब जब नारी पर अत्याचार होथे, तब तब भगवान अवतार लेथे। जय हो। तो भगवान है तो है कहाँ? अच्छा। तो कथे, देख, कौरव अउ पांडव दल के बीच में लड़ाई होथे। ओ देहे। जय हो। हरि दर्शन कब होएगा भोलानाथ? ये एक तरफ यो पांचों भाई पांडव हे भोला। एक तरफ यो कौरव दल के सेना हो भोला। रामा। ये तरफ तो करण अर्जुन के माते लड़ाई हे, अउ दूसरी ओर भीमसेन हाथ में गदा लेके मचलत भीमसेन आगे चल भैया। मचलत भीमसेन आगे बढ़े भैया। वो तो भीमा सेना हवय गा। भीमसेन दोनों सेना के बीच में घुस गए। हाँ। भीमसेन मने मन में सोचे, बचाओ। भीमसेन कथे, बचाने वाला कम से कम सामने म तो बुला। जय हो। देख दसा भीमसेन। हाँ। लड़े के तैयारी। ओती दुशासन मन में सोचय। हाँ। सेना सेना में खलबली मचे हे। हो सकथे पांडव मन बाहर से पहलवान बुलाए होही। वाह भाई वाह। ये सोच के जब दुशासन आगे बढ़े, हाँ। अउ वही मेर जाके हपचा गे, तेन समय भीमसेन खड़े रहे। वाह भाई वाह। का बतावंव भाई, वही समय वही। भीमसेन, हाँ? मारे के तैयारी जब करे, हाँ। तो दुशासन कहे, बाप रे बाप। अच्छा। मैं तो सोचत रहेंव पांडव मन बाहर से पहलवान बुलाए होही। हाँ। ये तो भीमसेन हे। अच्छा। सेना मन ला मार के पटके हे। हाँ। अउ जब तक मैं बोलहूँ नहीं, तब तक सेना ला छोड़ने वाला नहीं। हाँ जी। पीछे तरफ से दुशासन। अच्छा। भीमसेन। हाँ। अरे मारे चिल्ला के या बोले गा, कहना मानो हमार। अरे भीमसेन। हाँ। सेना के साथ में कोई फायदा नहीं। अच्छा। तुझे लड़ना है तो मेरे साथ लड़िए। वाह भाई वाह। तब के दारी कन्हैया। हाँ। ये कन्हैया हरे। अजय भीमसेन, हाँ? सेना के साथ में माँ कसम कोई फायदा नहीं। हाँ? अगर तुझे लड़ना है तो मेरे साथ लड़िए। वाह भाई वाह। भीमसेन दुशासन के बोली ला सुन के पीछे पलट। वाह भाई। आज 17वाँ दिन के लड़ाई म तोर मोर मुलाकात हो हे, हाँ। तो ये सेना मन ला मार के मैं का करूँ? हाँ। धक्का मार के कहे, "जाओ, काय बोकर बोकर मुँह ला देखत?" वाह भाई वाह। हैं? हाँ जी। अरे मोर संग तो लड़ने वाला मोर सामने में आगे हे। हाँ। बोल दुशासन, कइसे लड़ाई लड़बे? अच्छा। दुशासन कहे, बाप रे बाप, गदा युद्ध कहत हव, त गुरु द्रोणा में सीखे तो सीखे, भैया बलराम में जाके अलग जाके। वाह भाई वाह। तो गदा युद्ध में तो बिल्कुल भीम के सामने जीरो हूँ। वाह भाई। तो गदा युद्ध नहीं भैया, हाँ। लड़ना है तो मल्ल युद्ध हो जाए। वाह भाई वाह। भीमसेन अपन गदा ला चुपचाप, दुशासन घला अपन गदा ला। वो तो जांघा ला मिलावत हवय। ए रागी! हाँ? दुशासन अउ भीम के लड़ाई अइसे जमे रहे, हाँ? जइसे ईंटा अउ सीमेंट के पकड़ रथे। वाह भाई वाह। अइसे ढंग के तेल लगा हे, का तेल लगा हे? सरसों तेल। नहीं, माटी तेल लगा हे। जय हो। लड़इया मन सरसों तेल नहीं लगाही त का तेल लगाही? हाँ। अउ वो चकचिक चकचिक म फिसलय तो कहिबे, तब के धक्के मारे। वो तो पटकी के पटका। मार छाती म छलांग मार के चढ़ तो गए। हाँ। कहे वो नीच दुशासन। हाँ जी। याद कर ले। हाँ। जो तोर ये सभा में तोर प्राण की रक्षा करे। हाँ जी। दुशासन कहे, बचाओ! हाँ? बचाओ, बचाओ, बचाओ। तो वहां कौन बचाने वाला है? हाँ जी। तब के खिसिया गए, तब भीमसेन कहे, अरे वो नीच दुशासन, हाँ जी। याद कर ले, जो तोर प्राण की रक्षा करे। हाँ। कोई है कौरव या पांडव दल में, हाँ जी। जो दुशासन की प्राण की रक्षा करे? हाँ। अर्जुन कहे ले, कौरव ला कहे त कहे पांडव दल ला चिल्लावत। हाँ जी। तो का मैं चूड़ी पहिने हंव जी? हाँ। कृष्ण भगवान ला कहे, हे गिरधारी, हे बनवारी, हाँ। एक झन दुशासन ला का पछाड़े हे? भीमसेन अपन आप ला शेर समझे। वाह भाई वाह। तो लेके चल तो मोर रथ। हाँ। कृष्ण भगवान कहे, अर्जुन, तोला भीमसेन के ताकत के अंदाजा नहीं हे तो मैं बताऊं? हाँ। तो अर्जुन कहे, कैसे? का बात हे? अई एला नइ जानों दादा मोर, काला नहीं जानत जी? एला, हे अर्जुन, हे पार्थ, ये संसार माया है, धूप तो कभी छाया है। जय हो। ये संसार को देखो पार्थ, अपने माया के चक्कर में मुझे समझते नहीं है। जय हो। जहाँ सुख सुविधा और सब सरल होता है, वही मनुष्यों का डेरा होता है। जय हो। हे पार्थ, ये संसार माया है, दो दिन की जिंदगानी है। इस ज्ञान की गंगा में डुबकी लगा लो पार्थ। समझो, जब मुझको लोग जानते हैं तभी मानते हैं। जय हो। जो मुझे नहीं जानते वो नहीं मानते। जय हो। अई एला हम नइ जानन गा जम्मो रथिया के झगड़ा। एला नइ जानन गा जम्मो रथिया के झगड़ा। बोल वृंदावन बिहारी लाल की। कृष्ण भगवान कहे, का? एला नइ जानस अर्जुन। का बात हे? मैं तोर मेर जो प्रश्न पूछत हंव, भगवान कसम, वही ल बताबे तो ठीक नहीं होय। का बात हे? तो कहे का? कैसे महाराज? का बात हे? बाग बिना मालिक के। हाँ। बाग बिना मालिक के। ससुरार बिना साली के। होगे तोर बिहाव? नहीं होय। त तोर बाई के का होही कथंव मैं? ओह कुंवारी बइठे हे। जय हो। हैं? बाग बिना मालिक के, हाँ। ससुरार बिना साली के। अउ सभा बिन ताली के कोई मजा नहीं आय। जय हो। तो जेन बजाही ताली ओखर भाग्य नहीं होवय खाली। हाँ। नहीं समझत हस छत्तीसगढ़ी। जेन बजाही ताली ओखर भाग्य नहीं होवय खाली। अउ भगवान कसम जेन नहीं बजाही ताली ओखर खीसा होही। जय हो। जा रे बैंक म चोरी हो जाय तुंहर मन के। त ताली के कंजूसई झन करिहा। मैं केहेंव ना 1 घंटा म रफा दफा कर दूं, इही में ले कथा ला मैं हम। अई एला नइ जानय गा जम्मो रथिया के झगड़ा। कृष्ण भगवान कहे, अर्जुन, का बात हे? सतयुग म एक ठन लइका हो रहिस। कैसे लइका? सतयुग म कथे, हाँ, सतयुग म एक ठन लइका हो रहिस हे। हाँ। ओहू लइका बिन ददा के लइका हे दादा। कृष्ण भगवान कथे, सतयुग म? तो कथे, हाँ, बिन ददा के लइका। हाँ जी। तो कथे, कैसे? तो बिन ददा के लइका कोन हे? कोन हे? जेन बताही तेला इनाम दिए जाय। नोनी पीला मन ला कथों मैं। कोन कोन भागवत सुनथे, हाथ उठा। ईमान लेके ओ नहीं सुनय का ए मन ओ। मैं तो शुरू जानत हंव, सुते ला तो आथा, पंखा के सब सुविधा हे इहाँ, कूलर मन के। हैं? कई झन मन को कुर्सी म लमाए लमाए हे, मच्छर मन घुसर के निकल जात हे। हाँ, अउ ये तो सुरसा के पिक्चर इखरे मन के देख। तो सतयुग म काखर लइका ए? काखर? बिन ददा के। अई ओ नोनी उठी त मैं कथंव बताही कहूँ कहत। जगह बदलत हे ओ, हाँ। वो कूलर के हवा नी आथे ना ओ मेर। हाँ, एती के छोकरा पीला मन I know कहाथे ले। ठीक कहाथे। तो बता दंव कि सतयुग में कोन लइका हे? जोर से ताली बजाहा, तभे बजाहा। ए मन अकबकाए मोला देखत रथे, मुंह ल उफार के। हेलो। कोजन दाई काय कही ना काय कहत। त कोन लइका हे सतयुग म, नइ जानव हो? कोन लइका हे? घर घर म हवय गणेश देवता निहुरा के मैं भैया। ए, घर घर म हवय गणेश देवता निहुरा के मैं भैया। मैं पैया लागंव ये दे, मैं पैया लागंव। मैं पैया लागंव दादा। मैं पैया लागंव ये दे, मैं पैया लागंव। घर घर मा हवय गणेश देवता निहुरा के। बोल गणेश भगवान की। त सतयुग में गणेश भगवान के जब जन्म होइन, त पार्वती ह कहिन कि रतो आज असनांदे जांव। हाँ। अउ असनांदे जाहूं, त ये गुफा डहर जाहूं। अच्छा। अंदर के तरी के भीतरी। वाह भाई वाह। तो कोई तो बॉडीगार्ड रहना जरूरी है। हाँ। हैं? जइसे देवी मन नहाथे त लंगुरवा अउ भैरो रखवार करथे। हाँ। आज भी रतनपुर के नियम हे, जब देवी के जेवारा ठंडा होही तो भैरो अउ गिरजा बन में हनुमान जी ला नरियर देहे बिना नहीं हो। जय हो। काबर? नारी के रक्षा वही मन करथे। जय हो। तो पार्वती सोचिन कि नंदी महाराज ला बुलाए जाए। नंदी महाराज ला बुला के ले आनिन। हाँ। नंदी महाराज ला कथे, दुआरी म बइठे बइठे टुकुर टुकुर झांकत रहिबे। हाँ। कोनो ला आन जान झन देबे। हाँ जी। अउ बिचारी अंदर म चल दिस। हाँ। आ एती शंकर भगवान टेंशन के मारे खोजत हे बइहाय। हाँ। अउ खोजत खोजत नंदी महाराज ला पूछे, "ए नंदी महाराज, हाँ। पार्वती है कहाँ?" "अंदर है।" जय हो। तो कथे, "अच्छा, तो का करत हे?" तो कथे, "असनांदे गे हे।" अउ पार्वती जइसे नहात रहे पानी में, शंकर भगवान के परछाई पहुंच गे। जय हो। बोल दे शंकर भगवान की जय। तब पार्वती गुस्सा के मारे बइला मेर जाके कथे, "ए नंदी महाराज, तोला मैं चौकीदारी बर रखे रहेंव, हाँ। अउ महादेव ला अंदर में आन दिए। जाओ, आज के बाद तैं मोर मंदिर म झन रहिबे।" जय हो। बोल दे शंकर भगवान की। जय। अब गुस्सा के मारे पार्वती अमावस्या के रात में जो मइल के सिसका ल छोड़ाई तो कहि दे। जय हो। धरा रा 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 रा। आहा। मइल ल छोड़ाते हुए एक पुतला के निर्माण करत हे। ओ लइका ला पुतला बना दीन। हाँ। अउ ओ लइका के पुतला के म जीव पार दीन। जय हो। ए पेट वाले ह तो भई गे, ओ महिया पेट कस कहूं तहे मोर ह बन। जय हो। त ओ पुतला म जीव पार दीन। हाँ। अउ ओ पुतला कथे, "जो आज्ञा मातेश्वरी।" जय हो। मैं कौन हूँ? पार्वती कथे, "तैं मोर बेटा अस बेटा।" जय हो। त नाम क्या है? तो कथे, "बेटा, मैं गौरी हूँ और गौरी अपने गणना से तुमको उत्पत्ति की है। आज के बाद तुम्हारा गणपति नाम होगा। जय हो। बोल दे गणपति महाराज की। क्योंकि गौरी के गणना से गणपति हुआ है। जय हो। त कथे, क्या आज्ञा है? तो एके ठी आज्ञा है, जो संतान अपनी माँ की सेवा करता है, हाँ। जो माँ बाप की सेवा नहीं करता, जेन माँ बाप ला जबान लड़ाथे, आंख देखाथे, वृद्धा आश्रम में भेजाथे, ओला भीख मंगवाथे, ओखर आत्मा ला कलवाथे, वो हमेशा नरक के भागीदार होथे। जय हो। अरे का होथे, नानकन मा हमन जिद्दी करत रहेन, हमन नादानी मा का का नहीं करे हन, वो कितना सहे हे, और हमन माँ बाप ला समझन नहीं, जीवन धिक्कार हे। जय हो। पार्वती ऐसे ज्ञान देते हुए गणपति महाराज ला कथे, बेटा, क्या बात है? ये मेरी आज्ञा है कि जाओ, यहाँ दुआरी में बैठे रहिबे, हाँ। और कोनो ला आन जान झन देबे। जय हो। दानव मानव पशु पक्षी देवी देवता कुछ भी हो, हाँ। हवा पानी सब रोक दो। वाह भाई वाह। गणपति महाराज कथे, हवा पानी रोकही वो? हाँ। तो कथे, हाँ, हवा पानी बंद कर दो। जय हो। ओ my God, हवा पानी बंद होही त जीना मरना हराम। जय हो। अब बिचारी अंदर चल तो दिस, हाँ। और कथे, माँ, एक थोकन, अउ जैसे मान ले कहूँ लड़ाई हो गेन ता, तो मूसल ला धरा दिस, वो कपड़ा कूटे वाला ला। जय हो। धराइस कथे, इम ठठाबे अच्छा कथे। जय हो। अउ कहूँ मोला भूख लगिस ता, बिचारी हा मोदक बनाए रहे, इला खात रहे बेटा। जय हो। मोदक नी कम पात हा, मोमोज कस। जय हो। चिरई अंडा, आइन, ओइसने धरा दे। अब कथे, अम्मा, कहूँ मान ले जाए, कहूँ मैं लइका जात असकिटिया गे ता, त मुसवा दे दिन खेलत रहिबे कहिके। जय हो। अब मुसवा एती ले ओती कूदय, बिचारा अपनो कूदत रहे। अब बिचारी पार्वती अंदर गइन तो, अउ लइका बइठ गे मुसवा ला धर के। जय हो। ओतके जुवर अचानक भट ले डेग डरिस काला। आगे भोला गा ये दे आगे। आगे भोला गा वो दे आगे गा। कैलाशपति हाथ में त्रिशूल और डमरू धर के अलख निरंजन। लइका देख के अकबका गे, दादा। हाँ। ए सरधंग कोने आवत हे? अच्छा। आगे भोला गा ये दे आगे गा। वो दे डमरू के बजैया, आगे भोला गा, वो दे आगे गा। अलख निरंजन। गणपति महाराज कथे, "ओ बाबा, इधर कहाँ आ रहे हो?" शंकर भगवान कथे, "लो, मोरे घर ए, मोला कैलाशपति कथे, मैं इहाँ के कैलाश के पति हूँ। आ ये मोर पटरी ल बिगाड़त हे रे, बीच रोड म चक्का जाम खड़े हे, शूटिंग वाले कथे।" जय हो। तो कथे, "कैसे? कैसे?" हाँ। तो कथे, "तैं कोन तेला बता।" तो कथे, "तैं पहिली बता।" हाँ। What is your name? What is your name? तो कथे, "हाँ, माय गौरी पुत्र गणेश।" गौरी हा मोर दाई ए। हाँ। पार्वती हा मोर दाई ए। हाँ। शंकर भगवान कथे, "पार्वती हा तो मोर बाई।" जय हो। का? तो कथे, "हाँ, पार्वती जब तोर दाई ए, त पार्वती हा मोर बाई ए।" जय हो। ये आंय बांय मत गोठियाव कह। जय हो। मेरे दाई के बारे में मत बोलना। हाँ। अरे मैं तुम्हारा बाप हूँ रे रिश्ता में। त कथे, "ए, वो अइसना अइसना बाप रेंगो," कहत। जय हो। कोनो भी बाप बन जाओगे यार, हमर दाई बताए नहीं कुछ ना। शंकर भगवान गुस्सा के मारे कहे, "हटाओ इसको," कहा। जय हो। अउ टेंशन के मारे फेर कैलाश चल दी। हाँ। भोले बाबा का दरबार कैलाश है, भोले बाबा का दरबार कैलाश है, जो भी मांगो सो देने को तैयार है, जो भी मांगो सो देने को। भोले बाबा का दरबार कैलाश है, भोले बाबा का दरबार कैलाश है, जो भी मांगो सो देने को तैयार है, जो कुछ नहीं मिलने वाला। हाँ। टेंशन में हूँ आज, कहत हे। अच्छा। बइला महाराज कथे, क्या टेंशन में हो? जरा वो टेंशन को तो बता। जय हो। अउ का टेंशन को बताऊंगा, रात दिन चढ़ा हूँ तुम्हारे ऊपर, नहीं जानते, कहत। हाँ। जाओ उस बालक को समझाओ। ओ लइका ला, ओ दे रोड में खड़े हे तेला कह। हाँ। लइका ला देखिस बइला हा। अम्मा, जय हो। अम्मा। जय हो। लइका कथे, काय अपन अम्मा ला खोजत आवत हे हरे? हाँ। अम्मा। कथे, आ, आ, एक तोर ददा आ रिहिसे, फेर अम्मा, अम्मा कहत। जय हो। सढ़वा बइला पहुंचिस तो महाराज, धरा रा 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 रा। अम्मा। अम्मा। बइला के पूछी ल धर के जो घुमाइस तो महाराज महादेव के गोड़े फेंक दिस। ओ अम्मा, अम्मा कहत रहे, पापा मेर पहुंच गे। कहत हे, अम्मा। शंकर भगवान कथे, तोर पापा आय बेटा, अम्मा कहाँ नरियाथस? तोला अम्मा ला भिड़ा रहे हंव खोजे ला, त पापा मेर आ गे। ओ my God, का करिहा? हाँ। इसने एक लड़ाई चे कहत हे। हेलो। आय? हाँ जी, यह आयोजन आप फेसबुक पेज में कृति कला साहित्य परिसर में देख सकते हैं। आप लाइव देखिए, सब्सक्राइब कीजिए, बेल आइकन जरूर दबाइए। कृति कला साहित्य परिषद फेसबुक पेज में देखिए। काय सब्सक्राइब करा कथे का ओ? ये शरद भैया के जी, कृति कला साहित्य परिषद। स्प्राइट दबा कथे का? दबा दे बटन ला कहत हे त नहीं हो। त शंकर भगवान के गुस्सा ला देख के लाइव देखिए यूट्यूब में। त मोला तो देखाथे यूट्यूब मा लाइव प्रसारण। त एती इंद्र आगे, एक ठन हाथी मा 12 ठी सूंड़। हाँ। ए खसको उधर कहत हे। जय हो। ओती ले आगे कौन? कौन? ब्रह्मा जी आगे। हाँ। ब्रह्मा जी ला कथे, गणपति महाराज कथे, ए बाबा, सियान आदमी हो गे हस। हाँ जी। अउ तोर उमर टर गे, पर गे, लर गे। हाँ। अब जा, दाढ़ी मेछा पाक गे, बइठ रे। वाह भाई वाह। कौन हो? त कथे, बेटा, मैं सृष्टि रचत हंव। त तोर सृष्टि ल एती झन रचा, ओ डहर जा। जय हो। लड़के हैं, लड़कपन करते हैं। सियान आदमी जेखर संग म रहे सियान, तेन धरे सबके ध्यान। ओ जा ब्रह्मलोक म कह। हाँ। बिचारा कमंडल धर के रेंग दे। हाँ। अब ओती ले आवत हे कौन? कौन? हाथ में करताल लेके, लक्ष्मी नारायण नारायण हरि हरि। नारायण नारायण। ब्रह्मा जी कहत हे, बेटा लहुट लहुट, पीछू गोड़ लहुट कहत हे। हाँ। कैसे पिताश्री? अरे पिताश्री झन करे, ओती लड़ाई होत हे। जय हो। तो किधर? ओ कैलाश डहर। जय हो। तो कथे कैलाशपति डहर, तो कथे हाँ। विष्णु भगवान ला बता दिस, नारद का मतलब होता है नारा लगाना। जय हो। नारा लगाना। अब वो नारायण ला जाके बता दिस, नारद जी झकना के उड़ गे। जय हो। नारायण कथे, ए गरुड़, एती आ यार, का बोकर बोकर देखत हस? हाँ। आज कैलाश जाबो, कोन लइका उपद्रव करत हे ता। अउ गरुड़ जी अपन पंख ला फैलाइस तो कहिबे। हाँ। वो तो धीरे धीरे वहाँ उड़न लगे। वो तो धीरे धीरे वहाँ उड़न लागे। जहाँ सबे कैलाश मा बैठे गा मोर भाई, जहाँ विष्णु भगवान कथे, "ए बालक, तीन हट को हटाओ, बाल हट, नारी हट और राज हट। सीधा से हट जाओ यहाँ से, नहीं तो यही कदम सुधरी जबे।" हाँ? गणपति महाराज कथे, "ओ चक्रधारी, छोटा बच्चा जान के मुझको ना चमकाना रे। छोटा बच्चा जान के मुझको ना भड़काना रे।" भइगे, एमन तो बॉम्बे ले आए हे, ओइसनेच वाला ए, ढिन ढिन टना नना वाला। त गणेश भगवान ला जब गदा म, जब शुरू करे महाराज, वो विष्णु भगवान के गदा लूट के विष्णु, जय हो। विष्णु कथे, "हाँ।" जय हो। कथे, "जा।" वाह भाई वाह। जब विष्णु भगवान ला गदा पड़े महाराज, हाँ। शंकर भगवान के हृदय दहल गे। अरे ए मूर्ख बालक, हाँ जी। तुझे ज्ञात नहीं, हाँ। मैं देव में देव महादेव हूँ। वाह भाई वाह। त्रिशूल उठाए महाराज, हाँ। शास्त्र में वर्णन हे कि जइसे त्रिशूल ला पकड़े तो सही डमरू बाजे लगिन। जय हो। डम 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 डम। जय हो। जब डमरू के आवाज सुनिस, पार्वती के आंखें फड़कन लगिस। हाँ। पार्वती समझ गे कैलाश में डमरू बजत हे, यानी अनर्थ होने वाला हे। वाह भाई वाह। त्रिशूल ला जइसे धरे, हाँ। पार्वती वइसने अपन कपड़ा ला धरे। वाह भाई वाह। त्रिशूल ला जइसे छोड़िस महाराज, वइसने पार्वती अपन पानी ला छोड़ दिन। जय हो। अउ जइसे त्रिशूल वो लइका के तीर म जावय, हाँ। वइसने पार्वती दरवाजा के तीर म आवय। हाँ। जइसे जइसे वो त्रिशूल लइका के गला डहर ला छुए बर करे, हाँ। वइसने पार्वती कपाट ला छुए बर करे। वाह भाई। अउ जइसे वो त्रिशूल लइका के गला ला धर काटिन महाराज, हाँ। भड़ांग ले दरवाजा ला। वाह भाई। बोल दे गौरी पुत्र गणेश भगवान की जय। हाय मेरे पुत्र हाय। मेरे पुत्र को किसने मारा? हाय परमात्मा, मेरे संतान, मेरे लाल को किसने मार दिया? मैं माँ हूँ और माँ ही जानती है कि लाल का मतलब होता है क्या। सिरजा सिरजा के अपने पुत्र की मैं आज इस पुत्र को लाड़ प्यार करके मैं बढ़ा के यहाँ इस आंगन में खेलने के लिए छोड़ दी। मेरे पुत्र की हत्या किसने की? नारद जी कथे, "हो गे, हमर काम नहीं बाँचय।" What nonsense, my foot! पुत्र के लायक नहीं। गौरी, तुम पुत्र का मतलब समझती हो? पुत्र का मतलब होता है पितरों को तारने वाला, जय हो। पिता का सहारा बनने वाला, पवित्र कहलाने वाला। ये पुत्र के लायक नहीं है, इसलिए उसके सिर को मैंने अलग कर दिया है। जय हो। आने मुड़ी जोड़, ओखर मुड़ी ह ठीक नहीं हे, मोर माथा ला इसने खराब कर दे। पार्वती कथे, "ओला जिंदा करा, नहीं तो फेर जिंदा नहीं छोड़हूं तुंहर संसार।" जय हो। तुम तो कालों के काल हो और मैं महाकाली हूँ। जय हो। काली काली महाकाली, काली काली महाकाली कपालिनी, दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते। शंकर भगवान कथे, "सुन ना, ये बात बता, ये लड़ाई के जड़ तैं अस।" जय हो। ये लड़ाई के जड़ तैं अस। कइसे? वो अंदर के तरी के भीतरी म काय करत रहे, तेला बता। हाँ। एकरे बर तो ये कांड ह होय हे, मर्डर कांड ह। ते बताव अंदर, भाई तैं मोर पत्नी अस, जब मही नहीं आहूं, पत्नी के दर्द ल मही नहीं जानहूं, तो कोन जानही? हाँ। कथे बतांव, तो कथे हाँ, अउ नहीं बताहूं त लइका जिंदा नहीं करों। जय हो। तो उस गुफा के अंदर मैं क्या कर रही थी, बताऊं? क्या? तो बोल, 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 काय बोलत हस? तो कथे, मैं टोनही सीख रही थी। वइसने सीखबे अंदर म जाके? तो कथे, हाँ, वो अंदरे म सीखत रहेंव, अउ तोला झन जानही कहिके ये सब चरित्र ला करेंव, अउ बीच म आके तैं विघ्न बाधा कर दिए। महादेव कहिस, अच्छा बनिस रे, एखरे बर टोनही मन मारे जानथे, जियाए नी जाने कहिस। बीच म भंग कर दिए तो बनिच गे कहत हे, ना तो दादा, नौ दुर्गा तैं हा, तैं गौरी, नौ दुर्गा तैं हा कहाए। ये मैया नौ दुर्गा तैं हा, तैं हा, तैं हा कहाए ओ गौरी, नौ दुर्गा तैं हा कहाए। ये मैया नौ दुर्गा तैं हा, तैं हा, तैं हा कहाए ओ मैया, नौ दुर्गा तैं हा कहाए। पार्वती कहे, महाराज, हाँ? तंत्र मंत्र यंत्र जादू टोना हे आप। काला काला नइ जाने हो, येला नइ जाने। कहे, ये तो सतयुग के बात हे। हाँ? अउ त्रेता युग में बताओं। का? बिन दाई अउ ददा के लइका होगे ददा। अर्जुन कहे, माँ कसम तहूँ भला लगे हस यार, कहत। हाँ। सतयुग म बिन ददा के लइका बताए, अउ त्रेता युग म बिन दाई अउ ददा के लइका होही जी। हाँ। एती के मन काखर लइका हे बिन दाई ददा के? कोन कोन भागवत सुने, हाथ उठा। अब कहाँ उठा? नहीं उठा। भागवत का मतलब होता है भावनाओं की कथा बताना। जनरल नॉलेज वाला ये कथा भागवत के। एखरे बर तो मरे हुए जीव घलाव सुनथे जनरल नॉलेज के कथा ला। हाँ। कि हमन जीवन में का का नहीं कर पाए, अब आबो त करना पड़ही कहिके सुनथे। मर्यादा कथा रामायण हर हे, अउ जनरल नॉलेज वाला, बोल दे श्रीमद् भागवत पुराण की जय। राम भगवान के 12 अवतार कला के होरिस हे, 12 कला के, अउ कृष्ण भगवान के 16 कला हे। जय हो। है ना? तो जोरदार ताली, बोल दे श्रीमद् भागवत पुराण की। ओहू कोती के मन बजाए करा, ओ कैमरा में आही तुंहर फोटो हा कथों मैं। कैमरा वाले हा जुलूम कर करके लेथे, बने ताली बजाथे तेखर मन के। ओ काय कथे, जुलूम काय कथे? Zoom, zoom. Zoom. ओ दे देखे, वइसने जुलूम कर करके लेथे ओमन बिचारा। जय हो। आए? तो त्रेता युग में बिन दाई ददा के लइका काखर हे? काखर हे? कोन हे? बिन दाई ददा के लइका कोन हे? कोन हे? मैं हूँ। बजाओ ताली। अउ सही बजावत हे मन ओ, ओखरे डहर हो जहा का हो। हैं? त बिन दाई ददा के लइका काखर हे? कोन हे? बताओ महाराज। श्री राम जय राम जय जय राम। बोल मर्यादा पुरुषोत्तम राम की। श्री राम जय राम जय जय राम। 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 श्री राम जय राम। बोल मर्यादा पुरुषोत्तम भगवान की। त बहिनी, ये त्रेता युग के कथा हे। हाँ। 14 साल के बनवास राम ला जब मिलिस ना, हाँ। अयोध्या में जब वापस आइस, हाँ। रावण में जाके विजय प्राप्त होके, हाँ जी। पापी के संहार करके, भक्त मन ला तार के अयोध्या वापस लहुटिस। अउ जब सिंहासन में, बोल दे सीता के पति राम भगवान की जय। जब सीता राम जब बैठिस आसन में, तो यही संसार कहे लगिन का? का? एक झन कपड़ा कचइया मन कथे, "कस जी, ए निर्मल कर भइया, काय ए? एहा वही दशरथ के बेटा ए का?" त एक झन मेला राम साहू भइया कथे, "हाँ, वो तो आय, वही तो आय।" जय हो। त कथे, "ये वही दशरथ का पुत्र है जो पत्नी के प्रेम में भगवान अवतारी मर्यादा पुरुषोत्तम राम को 14 साल के वनवास दे दिया। जय हो। बोल दे सीतापति रामचंद्र की। जय। तब वही दशरथ अपन पत्नी के प्रेम के चक्कर में घोषणा कर दिस कि मेरा बेटा राजा बनेगा। और वो पत्नी के प्रेम के चक्कर में, वचन के चक्कर में, दशरथ कैकई के चक्कर में देखो, 14 साल का वनवास दे दिया। जय हो। अब अपने हार्ट अटैक में मर गे। जय हो। दशरथ हार्ट अटैक में मर गे। हाँ जी। अउ फेर ओखर बेटा मर्यादा पुरुषोत्तम राम भरत ल बइठारे ल गद्दी म छोड़ के लक्ष्मण ल बइठार लेतिस, शत्रुघ्न ल बइठार लेतिस, अपन पत्नी ल बइठारे फेर। जय हो। कोन कहत हे? बोल दे निर्मलकर महाराज की। जय। ये शब्द के इशारा ल भगवान मर्यादा पुरुषोत्तम राम समझ गे। जय हो। कि मोर पत्नी सीता बइठे हे त ये मला एखर छाती म कोदो दरत हे। जय हो। सीता ला कहत हे, सुनत हा, ध्यान देत हा ओती। प्रजा मन कई झन उठ उठ के रेंग दिन ना। त कथे, ए आगू म बइठे रिसे ना, ते मन काबर रेंगिन जाने? काबर? भजन कीर्तन सार हे। हाँ। आ ये उठ उठ के रेंगइया मन सब बेकार। जय हो। हमन ठेका बिहनिया ले हन अउ रथिया नी ले हन। हमन भागवते सुनबो, महाभारत नी सुनन। अर्जुन कथे, ओमन खाए लगे हे, खावा तहाँ गावा तहाँ फेर आवा। जय हो। वही तो ड्यूटी हे 9 दिन के कहत। हाँ। ता क्या बताऊं? तो कथे, का बताबे? मोला एक बात समझ नहीं आथे। का बात हे? सब बात तो ठीक है, परंतु जानकी, तुमको जानकारी रहना चाहिए कि संसार में हम जग कल्याण के लिए अवतार लिए हैं। हाँ। मर्यादा पुरुषोत्तम राम हैं। हाँ जी। हम जैसे करेंगे, वैसे हमारे संतान करेंगे। वाह भाई वाह। अब आजकल के नारी मन कथे, हमर नान के लइका कतका टैलेंट हे ओ। जय हो। मोबाइल कोचकथे, अपन पापा ला चीन डरथे। जय हो। ओला अंकल कहथे, जय हो। ओला आंटी कहथे, जय हो। तहाँ घंटी ला बजा। जय हो। तो बहिनी हो, मैं यहू बात बता दंव, जनम कुंडली महाराज नी बनाय, महतारी मन बनाथे। कैसे? 9 महीना ले जो पेट म रथे ना, तो महतारी मन 9 महीना तक ओ लइका ला सिरजाथे। जइसने खाहा, जइसने पीहा, जइसने सोचिहा, जइसने देखिहा, जइसने जाहा, जइसने देहा, जइसने लेहा, तइसने पहा। जय हो। अब आजकल के मन कहाँ, कुकर के सीटी कई ठन परत हे, मोबाइल टेकाए, "हाँ मम्मी, मोर सास ओती गए हे, ले बाद म गोठियाबो।" जय हो। अउ मन कथे, "हाँ पापा।" अउ गए कुकर ह ओढ़। जय हो। के सीटी परत हे, ओला खुद गम नहीं हे। हाँ। रात दिन अउ पति मन बिगाड़त हे पत्नी ला। कैसे? ए, कोई भारी काम मत करना, बच्चे को धक्का पहुंचेगा। जय हो। तो कहाँ धक्का, बाढ़न भर देता हूँ, धक्का मार के निकाली हो। जय हो। पहिली के नारी मन कैसे खेती किसानी करे कस बहिनी? हाँ। हैं? झउहा झउहा गोबर कचरा ल करन, हमर लइका बुलंद रहे। अभी के टूरा मन फोसवा दे जा। जय हो। प्रसाद ला ले आके तो हाथ पिराता है कथे। जय हो। अब हमर छत्तीसगढ़ के गांव के लइका देखबे, रेमट भले चुचुआत रहे मगर बोहे हे टमटम। जय हो। हमर लइका मन घाम म घूमत रथे, ठंडा म अइसने घूमत रथे, ओला जुड़ सर्दी नहीं धरे, नहीं गो। हाँ। अरे टूरा मन ला का बताओ रे, ता तो मैं बइहाए खबर रे। तब वो ददा मन कहत रथे, "तुम कुछ भी काम मत करना," तो बिचारी ओहू मन के का दोष हे, तुहरे मन के दोष हे। मोबाइल ल बइठे बइठे कोचकत हे। अब वो लइका होवत हे, त दाई अपन दाई ददा बना, ओ झन पूछा, वो मोबाइले म खेलत हे वो लइका। तो दाई ददा हो, ए भविष्य ल मत बिगाड़ो। मैं पंडवानी गाय आए जरूर हूँ, मगर कुछ कुछ कथा भी बतात हूँ। ये ज्ञान के माला ल धरो, क्योंकि हमर मंडली के नाम हे श्री माया पंडवानी। ये माया म रहि के पंडवानी के वाणी के द्वारा आप मन ला ज्ञान बताए जाथे। काबर? पंडवानी तो सब सुने हा, सब देखे हा, तीजन बाई ला कोन नहीं जाने? जेन तीजन बाई ला नहीं जाने, तेन दुनिया ला नहीं जाने। जय हो। आज छत्तीसगढ़ बने हे, आज छत्तीसगढ़ के शान हे, मान हे, सम्मान हे, तो कारण तीजन बाई हे। जय हो। जो छत्तीसगढ़ी बोली ला लेके, अपन परंपरा ला लेके देश विदेश पहुंचे हे। जय हो। एक बार जोरदार ताली, बोल दे मोर छत्तीसगढ़ महतारी की। जय। तो दाई ददा हो, जिहां के खावा, तेखरे गुन ला गावा। अब हमर मन के समय होवत हे, है ना? तो अच्छा लगत होही त ताली ल बजा दे करा हो, पैसा नहीं लगत, तुहू अलग कथो। बोल दे वृंदावन बिहारी लाल की जय। तो मर्यादा पुरुषोत्तम राम सीता जी ला कथे, जानकी, संसार के लिए करना पड़ेगा। अउ बिचारी ह चल देथे महाराज। हाँ। अउ रातों रात अयोध्या ले बाहर चल देथे। लक्ष्मण जी जाके छोड़ देथे महाराज। हाँ जी। अउ वहाँ वाल्मीकि आश्रम में छोड़थे। अउ वाल्मीकि आश्रम में छोड़थे त बिचारी सीता जी ह गर्भवती रथे। जय हो। अउ वहाँ ले अयोध्या में गम नहीं रहे कि लइका सीता जी के होगे। ओ लइका के नामकरण धरे जाथे वाल्मीकि जी का। का? बोल दे लव महाराज की, लव महाराज की, लव महाराज की। अब वो लइका जैसे जैसे सुंदर बाढ़थे, खेलथे, कूदथे, अब वो लइका मड़ियात रथे महाराज। अउ लइका मड़ियात रथे त सीता जी कथे, गुरुदेव, वाल्मीकि हर रामायण ला लिखत रथे। तो जानकी जी कथे, गुरुदेव, लइका ला देखिया, मैं असनांदे जात हूँ। जय हो। असनांदे के मतलब का होथे? बाल कथे काय मन? नहाय। जोरदार ताली दादा। जय हो। मैं तो आजो ल कथों बहिनी तोर भांटो ला, असनांदे जाहा जी। हमर गांव म तरिया हे ओ, छत्तीसगढ़ के त नहीं। हाँ जी। अउ कई ठी गांव म तरिया नहीं हे। मैं बताय थों दाई ददा हो, जेन गांव म तरिया रथे, तेन गांव पवित्र रथे। तेने गांव म देवी देवता के वास रथे, अउ जेन गांव म तरिया नहीं रहय, ते गांव म परिया घला। बोल दे वृंदावन बिहारी लाल की। हमर छत्तीसगढ़ के शान, खेती, डोली, खार, तालाब, तरिया, नहर हे। अउ तुमन खेते ला बेच बेच के काय बनावत हे मनो? कॉलोनी। कॉलोनी बनावत हे बहिनी हो। गाय गरुवा ला देखा त कहाँ कहाँ भेजत हे, हैं? नवरात्रि के 9 दिन के रात्रि म रतनपुर म जात जात टूरा मन कथे का, जय माता जी कहते जाओ, आने जाने वाले को चलते जाओ, तुम मत देखो अपने पाँव के छाले को। रतनपुर के देवी कथे आ, तोला खपड़ इहाँ धरा। जनमाय दाई ददा के गोड़ म तेल नहीं लगास, हैं? अउ 9 दिन बर तैं हम मछरी ल छोड़ दे हस रे, हैं? अउ 10वां दिन म पूजे जाबे अउ मोर नाव लेहे जाबे। हाँ। महामाया ह बोकरा लेथे। यही बोकरा लेवय मोर महामाया। रतनपुर के देवी ह बोकरा लेही। बोल दे महामाया देवी की। जय। तो रतनपुर के देवी बोकरा नहीं ले। हाँ। ओमन छोकरा लेथे। जय हो। नहीं तो फेर डोकरा मन ल लेथे। जय हो। काबर? काबर? जेखर संग म रहे सियान तेन धरे सबके ध्यान। हाँ। ये सियाने मन तो ध्यान नहीं धरे। रतनपुर के देवी बोकरा एखर बर लेथे, ओखर गाड़ी काय? शेर। नहीं, हीरो होंडा हे। जय हो, बजाओ ताली। हैं? अरे भैया, जेखर मेर गाड़ी रही, तेन हा गांव जाए से पहिली, जेखर घर के नेवता रथे, तिहां जाए से पहिली पेट्रोल टंकी जाथे। हाँ। त तो तेल भराथे। हाँ जी। अउ वो कहूँ गाड़ी वाले ल कहिहा, "एमन पेट्रोल पीथे।" पीथे हो? नहीं पिए। पूछा ना, अपन घर के ला कथों मैं। त वइसने देवी देवता ला काबर बदनाम करत हा, बोकरा लेथे कहिके? ओह बोकरा अपन बर नहीं ले दादा, वो शेर बर लेथे। जय हो। काबर? वो शेर बर जब बोकरा लिही, त तो भक्त मेर खड़े होही। अउ शेर ह कहूँ भूखाए रही, हबक तो दिही तुमन ला। जय हो। ओह तुहरे सुरक्षा बरे बहिनी हो। हाँ। देवी देवता ला बदनाम मत करो। हाँ। काबर? काबर? सुक्खा रोटी, भूख मा सुक्खा रोटी मिठाथे। हाँ। भूख में सुक्खा रोटी मिठाथे। हाँ जी। अउ भरे पेट मा रसगुल्ला घिनाथे। वाह भाई वाह। मैं नहीं खा सकता बाबा, उल्टी हो जाओ। जय हो। दाई ददा हो, एला समझे के चीज ए। ए सब भागवत पुराण में सब बताए जाथे। आज मोला खड़े करे हे शरद भैया अउ मेलाराम साहू भैया के द्वारा, मैं ला बारंबार प्रणाम करत हूँ। ये ज्ञान के गंगा आज बिचारा अपन कुल परिवार ला तारे बर नहीं, ये गांव ला तारे बर, उबारे बर करवात हे। जय हो। ओखर लिए जोरदार ताली। आज कतका सुंदर यज्ञ करवात हे, ये यज्ञ नहीं, अश्वमेघ के समान हे। जहां श्रीमद् भागवत पुराण में नाना प्रकार के कथा निकलत हे। तब सीता जी जाके वाल्मीकि जी ला कथे, "गुरुदेव, ए लइका ला संभालिहा, मैं स्नान दे जात हूँ।" अउ सीता जी जाथे, तहाँ वो लइका कथे, "अम्मा।" लइका सबसे पहिली माँ कहे ला सीखथे। माँ अक्षर ला भगवान बांटे हे, माँ अक्षर ला बांटे हे। गौ माता ला कहिस ते माँ ला ले ले, अउ कुकुर ला कहिस ओम के अक्षर के ऊ ला ले ले। त कुकुर मन कइसे भूकथे? ऊ। त कुकुर ला ऊ दे हे, अउ गौ माता ला माँ दे हे, ओही त ओम बन गे। बोलते शंकर भगवान की। ये संसार में दो ही का पूजा होता है, कुकुर के अउ गैया के। जोरदार ताली दादा। हाँ, एक बच्चा गुम हो गया है, जिनका नाम है किशन विश्वकर्मा जी। उनके पिताजी का नाम है रामेश्वर विश्वकर्मा जी, गुड़ी वाले। 8 वर्ष का बच्चा है। जो कोई भाई, बहन, माता पिता जो देखें, इस बच्चे को कथा पंडाल में लाएं। बच्चे का नाम है किशन विश्वकर्मा, जो गुम हो गया है। उनके पिताजी का नाम है रामेश्वर विश्वकर्मा जी। बच्चे का उम्र है 8 वर्ष। कृपया सभी भाइयों से निवेदन है कि ये आसपास देखें, वो बच्चे को कथा पंडाल में लाएं। कइसना कलर के पहिने, नहीं बताया ओला। कोनो लइका थोड़ी उठा के ले आबो। कइसना कलर हे लइका के पहिने तेन कुर्ता मन हा कहत। अब बोलत मुंह नहीं पता है। महाराज दौड़ा तो देखा तो कोन पाई गे काय लइका ला वो। त ओ लइका धरा कथे, त लइका कथे, "माँ मैं भी जाहूँ।" भाई के ना रे, महूँ जाहूँ। ओ तोरे कथा के नाम से ओ लइका गुम होहे। मोरे नाम लेके गंवा गे लइका। हाँ। हाँ महाराज। हाँ, लइका चोर झन आय रहे तहाँ वो, अइसने झन घूमे करा, बिल्ला लगा के घूमे करा। त वो लइका के हठ के कारण वो महतारी जानकी ह लव ला धर के लेग जथे। अउ वाल्मीकि जी ला समझाय रथे कि लइका ल देखे रहे कहिके, अउ वो स्नान दे चल दिस। अउ एती वाल्मीकि जी कथे, "कहाँ गे दादा?" ओला जब खोजे शुरू करथे महाराज, वाल्मीकि जी डरा जथे कि अरे बाप रे, लइका ला कहूँ शेर भालू तो नहीं खा दिस। एखरे बर जेन कुश के आसन म बइठे रथे, ओ कुश के आसन के कुश ला निकाले शुरू करथे महाराज। अउ ओ कुश ला अइसे बनाथे जइसे दुर्गा बनाने वाला पैरा के ढांचा बनाथे। जय हो। वइसने वो कुश के जब लइका बनाथे महाराज, अउ वो लइका कुश के बनाय रथे, तेमा जीव पार देथे। जय हो। बोल दे कुश महाराज की। अउ वो कुश ला समझा देथे, बेटा, तोर अम्मा नहाय लगे हे, जिधियाबे, काबर नहीं लेगे, काबर नहीं लेगे कहिके। अब ओतके जुआर वाल्मीकि जी वो लइका ला बनाय रथे, अउ फट ले सीता जी आ जाथे। जय हो। आगे भवानी ये दे आगे गा। आगे भवानी ये दे आगे गा। लइका ला वो हा धर के। है गे। अब वाल्मीकि जी कथे, "कस वो जानकी, हाँ। ये लइका काखर हरे?" कथे, "गुरुदेव, ये लइका ला तो मैं संग म लेगे रहेंव।" हाँ। त कथे, "दादा, ये लइका ला शेर भालू खा दिन कहिके जानकी, हाँ। मैं अपन कुश ला निकाल के लइका ला मैं बना दिएंव।" हाँ। हे जगदम्बा, हे जगतारण, हे आदिशक्ति महामाया, आपके क्रोध के शिकार ना हो, इस डर के भय के कारण मैंने इस कुश को निकाल के पुत्र का निर्माण कर दिया है। अब इसको मैं समाप्त नहीं कर सकता। हे भवानी, हे जगदम्बा, इस पुत्र को स्वीकार करो, ये आप ही के नाम से बना है। माता जानकी जी ओला धारण कर लेथे। जय हो। कहे, "गुरुदेव, मैं अपने पुत्र जैसे ही रखूंगी, और पुत्र जैसे ही क्या, ये संसार में जितने भी जीव हैं, वो मेरे ही तो पुत्र हैं।" बोल दे कुश महाराज की। तब जाके वाल्मीकि कथे, जानकी, ये तुम्हारा पुत्र तो नहीं, न राम का पुत्र है, और आप दया के सागर हो, इसलिए इसको स्वीकार करने के लिए मैं आपको बारंबार नमन। बोल दे मर्यादा पुरुषोत्तम भगवान की। तो दाई ददा हो, बिन दाई ददा के लइका कोन रहिसे? कोन रहिसे? कुश रहिसे, जेला माता जानकी जी स्वीकार करिसे। जोरदार ताली ददा। बोल दे सीतापति रामचंद्र की। हमर छत्तीसगढ़ के कथा मन ला जाने अउ समझे करव, ताकि जेन रामायण ला हमन सुनत हन, जेन कथा ला हमन जानत हन, तेखर बारे म अपन लइका मन ला बताई तो सही, है ना? अउ हमर छत्तीसगढ़ के तो ओही गोठ हे, कौआ ह कान ला लेगे त कौआ ला दौड़ावा कथे, टमड़ा झन। त दाई ददा हो, संसार में कथा म तरथे आदमी हा, जब वो कथा ला धरथे तव। बोल दे वृंदावन बिहारी लाल की। अर्जुन कृष्ण भगवान ला कथे, प्रभु, एला हम नइ जानन गा जा मोर रथिया के झगड़ा। एला नइ जानन गा जा मोर रथिया के झगड़ा ला नइ जानन। जोरदार हाथ उठा के ताली। ये तो बिन दाई ददा के कहानी हे। हाँ। अउ एती द्वापर युग आगे। एला नइ जानन गा जा मोर रथिया के झगड़ा। रहा। कहे अर्जुन, याद रखना, इस संसार में जब जब नारी पर अत्याचार होता है, तब तब मैं अवतार लेता हूँ। हाँ जी। नारद जी कथे, देखत हस ए करिया बिलवा ला? हाँ। हैं? अहिरा जात के, अहिरा घर में पालन पोषण हो हे। नारद जी कृष्ण भगवान ला कथे, "ए बिलवा, हाँ जी। ये काय गोठियावत हस ते? कहना अउ करना बहुत अंतर हे।" हाँ जी। कृष्ण भगवान कहिथे का, काले हैं तो क्या हुआ दिलवाले। जय हो। ए रंग ला देख के झन जानबे। हाँ। तो कहे, "का, का, बोल, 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 का बोलत हस तेला?" तो कहे, "हाँ अर्जुन, जब जब नारी पर अत्याचार होता है, हाँ। तब तब मैं अवतार लेता हूँ।" वाह भाई वाह। नारद जी कथे, "अच्छा, कइसे? काबर? कोन नारी के अत्याचार होहे? पहिली तो तोर दाई देवकी ऊपर होहे।" हाँ। तोर दाई देवकी हे, तेखर ऊपर अत्याचार होइस त अवतार लिए, दूसरा अवतारी द्रौपदी रहिसे तोर। हाँ जी। तो द्रौपदी तोर बहिनी हे, अउ आज अतका कन महाभारत करत हस, त अपन बहिनी बर करत हस, काबर? काबर? तोर बहिनी के चुंदी ला झींकिस हे, हाँ। अउ सभा बीच म ओढ़नी ला खींचिस हे। जय हो। त महाभारत करे। हाँ जी। अउ तैं कथस, जब जब नारी पर अत्याचार होही, तब तब अवतार लुहूं। त अब के नारी मन खुदे अत्याचार करत हे दादा। जय हो। कइसे? कइसे? तोर बहिनी के चुंदी ला झींकिस हे, ओढ़नी ला खींचिस हे, त महाभारत करे। हाँ। अउ कहत हस का? का? जब जब नारी पर अत्याचार होता है, तब तब अवतार लेता हूँ। अब तो नारीच मन अत्याचार शुरू करत। कइसे? ओही नारी मन चुंदी ला कटवावत हे। हाँ। नहीं कटवावत हे? कटवात हे। बराबर कर दो तो यहाँ तक काट दो कैंची में, कहत हे। ले हो। आजकल के नारी चुंदी ला कटवावत हे, ओढ़नी ला फेंक के टी शर्ट पहिन के बाजार जावत हे। हाँ। आवत हे के नहीं आवत हे, तेला दाई ददा गम नहीं पावत हे दादा। अब किसके लिए अवतार लोगे कन्हैया? अब तो लाज रखो। करो संसार की, ये नारी शक्ति है, ये नारी शक्ति है। कोन कोन नारी शक्ति, हाथ उठाओ। पुरुष मन झन उठा, नारीच मन शक्ति मन उठा। देखव कतका झन नारी मन आए हे। नारी शक्ति हाथ उठा। तुमन छोकरा पिला हो। यही दाई ददा शिक्षा दे नहीं। बहुत सुंदर। जो नारी शक्ति हे तेने हाथ उठाही। देख हमर छत्तीसगढ़ के ला। नारी शक्ति मन ही हाथ उठा, पुरुष शक्ति मन झन हाथ। कोन कोन नारी शक्ति, हाथ उठाओ, दोनों हाथ को। ए मन ले कल ले कुकुर म बइठारबो मां। काबर? काबर? अब शेर मन तो खाली नहीं हे, काबर? वही शक्ति बइठे हे जेन शेर म बइठे। जय हो। महूं एक दिन बइठे बहिनी नारी आंव कहिके। कुकुर पर? हाँ ता। जय हो। हाँ ले भूंक दिस बहिनी। मैं वही दिन ले समझ गे, मैं नारी शक्ति नो हंव दादा। जय हो। काबर? काबर? ये आठ भुजा अष्टभुजी कहाए, अउ सिंह पर करे सवारी। सवारी। शंख चक्र अर गदा बिराजे, त्रिशूल धरे कटारी। बोल दे अष्टभुजी दुर्गा मैया की जय। त बहिनी, जइसे नारी शक्ति अउ कथा, वइसने अपन शक्ति के परिचय करे करा। एक बित्ता मांग भरे से पति हर मांग ला पूरा करथे। सुने, नारी मन के कई झन पति होथे वा? सती मन बताहा, शक्ति मन कथों। के झन पति होथे? सत्यानाश नहीं करत। कइसे? एक झन पति कर। जय हो। हमर तीन झन पति हे दादा। जय हो। बजाओ ताली। जोरदार बजाओ ताली। दू झन बाई कहत हे त फोकट थोरी कहत। हाँ। अउ तीन झन बाई झन कहिहे, वो तो मोर ले बड़े। जय हो। हर नारी के तीन झन पति होथे महाराज। कइसे? जोरदार ताली बजाहा तभे बताहां। बोल दे वृंदावन बिहारी लाल की। जय। पति का मतलब होता है पद। पति का मतलब पद। पद है, जिससे हमको हर चीज प्राप्त हो। अब मान ले जाए मोर पति ह बगल म बइठे हे, अब कहूँ पड़ोसी ला कहत हंव, "ए जी, ए मोबाइल वाले, मोर बर लिपस्टिक ला दे," बचाही ओ ह मोला? जय हो। "ए जी, कैमरा वाले, तो एब्रो ला दे ना," ओह बचाही मोला ओ? जय हो। अरे भइया, कुछु कहीं खंगही त अपन पति ला बताहा। जय हो। हैं? पति का मतलब होता है, उससे हम सब चीज प्राप्त कर सकते हैं, अपना सुख सुविधा, अपने जीवन की हर चीज प्राप्त कर सकते हैं। पति है, लुगरा मांगहा तो पति ह लाही, हाँ। लिपस्टिक मांगहा पड़ोसी ह लाही, बचाही? तो इसीलिए पहला पति पर्सनली पति। जय हो। पहला पति पर्सनली पति। हाँ। घर ला बनाहा त पति ह बनाही, अउ दूसरा पति कोन ए बता दंव तुंहर मन के? कोन ए? बता दंव, ताली बजाहा तब बता। बोल दे वृंदावन बिहारी लाल की। जय। पहला पति पर्सनली पति, दूसरा मा राष्ट्रपति हे दादा। जय हो। ताली ला तो बजावा हो, सुकुरदुम हो जाता हो तुमन हो। दूसरा पति राष्ट्रपति। जोर से चिल्लाहा कि मोरे भर पति, तुंहरो पति हे ओ हव। तुमन मुर्मू ला का कथा, मौसी कथा, का कथा? द्रौपदी मुर्मू ला। पति तो ये राष्ट्रपति है ना, वो पद है, इसलिए उसको पति प्राप्त है, राष्ट्रपति। अरे भइया, घर ला हमर पति बनाही अउ रोड ला तुंहर पति बनाही, ओला तो राष्ट्रीय पति ह बनाही, हाँ। है ना? तो पहला पति पर्सनली पति, दूसरा ये हमर राष्ट्रपति, हाँ। अउ तीसरा पति तुंहर पति के नाम बता दंव। बता देवा, तेला तुम जानिहा। नंबर ला धरे हो हता कहत हो। जय हो। तो तीसरा पति कौन? कौन? जब भरे समाज में द्रौपदी को कहा गया, "ऐ पंचाली, अरे इस सभा में एक पति, दो पति, तीन पति को कौन पूछे, पांच पांच पति बैठे हुए हैं। जय हो। वो तुम्हारी रक्षा नहीं कर पाए, वो तुम्हारे पर्सनली पति हैं। हाँ। कोन कहत हे? दुर्योधन अउ दुशासन कहत हे द्रौपदी ला। जय हो। तोर पांच पति पर्सनली पति तुम्हारी रक्षा नहीं कर पाए। हाँ। मेरा पिता धृष्टराज, वो राष्ट्रपति, वो भी तुम्हारा रक्षा नहीं कर पा रहा है। जय हो। बोल दे धृष्टराज महाराज की जय। अंधा कानून है। जय हो। ओ बेचारा अंधरा रहिस, का जाने का होथे ना का, मरा तुमन। हैं? त तोर पर्सनली पति नहीं बचाइस, राष्ट्रपति नहीं बचाइस, बुला ले तोर तीसरा नंबर के पति ला। तब जाके द्रौपदी दोनों हाथ जोड़ के कहे का, बोल दे जगतपति भगवान की। तुम हो एक अगोचर, सबके प्राणपति। स्वामी सबके प्राणपति। किस विधि मिलहु दयामय, सत्य विधि मिलहु दयामय। मैं तुमको कुमति। ओम जय जगदीश हरे। बोल दे जगतपति भगवान की। त मोरे भर तीन झन पति हे कि तुहरो मन के? कोन कोन तीन झन पति ले हाथ उठाव। मैं आधार कार्ड बनन नहीं दे हंव, बता देत हंव, हाँ, राष्ट्रपति केहे हंव मैं। तीन झन पति नहीं होइस ओ। पति का मतलब होता है पद, जिससे हमको प्राप्त हो। घर बनाना है, पति को कहो, रोड बनवाना है, राष्ट्रपति को कहो, और जीव बचाना है तो जगतपति को कहो। बोल दे वृंदावन बिहारी लाल। अर्जुन कहे कृष्ण भगवान ला, कन्हैया, का कमाल हे यार, भले तो रंग करिया हे तो का होगे, मगर पूरा एला नइ जानन गजा मोर रतिया के झगड़ा। बोल वृंदावन बिहारी लाल की। हेलो, माइक वाले कहाँ गे? हेलो, एला तो हलाहां बाद में मैं। जय हो। त कहे अर्जुन, अब आने वाले कलयुग के हाल ला सुनो। जय हो। त अर्जुन कहे, ये कलयुग में क्या होगा? हाँ। तो कहे, कलयुग में पढ़इया लिखइया वाले के कोई रोल नहीं है। जय हो। कोई रोल नहीं है। हाँ, ये पैसा दे दे के पास होके नौकरी लगे हे, ते मन ला काय गोठियाथा कर। जय हो। तीन ठा रेलगाड़ी एके घांव हपचा के नहीं गम पात। जय हो। ये पैसा देवइया वाले मन के काम। हाँ। अरे भैया, जो लइका दाई ददा मन अतका कन खेती किसानी करके अपन लइका के प्रेम ला त्याग के शहर म भेज के पढ़ात हे मेहनत के द्वारा, अउ ओमन ला अतका कन पैसा धरा के भी नौकरी नहीं मिलत हे, तो जीवन धिक्कार हे। लइका मन मेहनत कर करके रात दिन, रात अउ दिन करके बिचारा मन मेहनत के द्वारा पास होवत हे। आज गरीब लइका मन के कोई सुनई नहीं हे। अउ पैसा दे दे के पास होवत हे अउ नौकरी धरत हे, ते मन ला नौकरी धरावत हा, ओ मोटरसाइकिल चलावत हे, कर मन के, काय कथे, काय बनाथे? लाइसेंस। लाइसेंस बनावत हे। ओला बारे नहीं आथे, लाइट ला कतका जोर लिबिर लाबर करना हे, तेला नहीं जाना। कतका जोर ब्रेक म दबाना हे, तेला नहीं जाना, ब्रेकर ला नहीं जाने। अप डाउन काला कथे, तेला नहीं जाने। कतका जोर हार्न मारना चाहिए, तेला नहीं जाने। अइसना अइसना मन ला तुम नौकरी म रखे। अर्जुन कहे, कन्हैया, तो क्या हो रहा है? तो कथे, सुन, कलयुग में एमए बीए फाइनल करे वाले मन पूरा फाइनल हे। जय हो। मैट्रिक छोड़ के बैटरिक म चढ़े, चार्जिंग मोबाइले भर के होवत हे। वाह भाई वाह। तो सुन लो, इस कलयुग में कौन सुकून से जिएगा? कौन? जिसके अंदर में कला होगा। जय हो। अरे नाव गांव ला पढ़े लिखे सीख जा, ओतके काफी हे। हाँ। तैं अपन दाई ददा के सेवा कर, अउ अपन दाई ददा के ला त्याग के तैं शहर म जाके नौकरी करत हस, ओ जीवन भर व्यर्थ हे। जय हो। तैं नाव गांव पढ़े ला सीख जा, जइसे मैं पढ़े हंव महाराज। हाँ, कतका पढ़े? कतका पढ़े बता दो। हैं? 24 पढ़े हंव दादा। जय हो। कइसे? कइसे हाथ गोड़ लमा के पढ़े हंव, कइसे पढ़े? जय हो। 24 पढ़े हंव। तुमन कतका पढ़े? नइ पढ़े। 24 पढ़े त ये नौकरी धरे हंव मैं। जय हो। तो 24 के मतलब नइ समझस महाराज? कइसे? 8 एकम 8। 8 दूनी 16। 8 तिया 24। 8वीं ला तीन बार पढ़े तभो ले पास नइ होय बहिनी मैं। जय हो। बोल दे वृंदावन बिहारी लाल की जय। त मैं जान गेंव कलयुग में दादा कलाकारी ह सर्वश्रेष्ठ हे। चाहे ओला गाय ला आय, बजाय ला आय, नाचे ला आय, कुछ भी करे ला आय, मगर कलयुग में उन्हीं का कल्याण होगा जो कलाकार होगा। जय हो। आज हमर तीजन बाई पढ़े नइ हे, एको क्लास पढ़े नइ हे, मगर ये भगवान के शरण म पहुंच गे, त बिचारी अनपढ़ हो के भी हेलीकॉप्टर म उड़ियावत हे, छत्तीसगढ़ के बोली बतरा ला देश विदेश पहुंचावत हे, अउ ठेठरी खुरमी के स्वाद ला दुनिया ला बतावत हे। जय हो। बोल दे वृंदावन बिहारी लाल की जय। तो दाई ददा हो, ये छत्तीसगढ़ म अउ ये हमर देश में कला के बड़ा सम्मान होथे। अपन अपन लइका मन ला कला सिखाए करा। कला चाहे कुछ भी हो, जइसे कृष्ण भगवान 16 कला से जन्म लिया, उसी प्रकार कला वही ला कथे, झाड़ू पोछा घलाव ला कला कथे, बेटी मन सिखाए कर। नौकर के भरोसा बिदा करत हे कि रांधे नइ जाने। अउ कई झन बेटी मन दुख पावत हे, कई झन बेटी मन दुख पावत हे। तीजा बार आए रे, का कही जानथस? हमर सास डहत हे। कइसे? शक्कर ला नाप के देथे। त वो बिचारी हा शक्कर ला नाप के नइ दिही त कइसे तोला दे दिही एको बोरा शक्कर ला? काबर? अपन दाई ददा घर लाड़ प्यार से पले हस। हाँ। कभू तो तोर दाई ददा चाय बनाय ला सिखाइस नइ हे। हैं? अउ उहाँ ससुरार म जाके कहूँ मीठा कर देबे, अउ कहूँ तोर ससुर ला शुगर रही त? एखर बर नाप तौल के सास मन देथे दादा। त कई झन बहुरिया मन कथे का? का? सास गले की फांस होती है, ऑपरेशन म नइ निकले, धक्का मार के निकले। जय हो। सास भी कभू बहू थी। त यहू सास मन कम नइ हे। कइसे? नाटक ला देखत हे, दिया बाती ला। हाँ। दिया बाती ला देख देख के घर घर म आगी लगावत हे। राशि बहू मन ला देवा धीरे धीरे फांसी का। जय हो। बोल दे वृंदावन बिहारी लाल की जय। तो मैं बतात हंव, सास कोई गलत चीज नहीं है, सास का मतलब होता है संस्कार। जय हो। सास संस्कार देती है कि बेटी अपन मइके म जेन सीखे तेन सीखे, ये तो ससुरार ए, मैं जेन सिखात हंव संस्कार, उसको धारण करो। जय हो। बोल दे सास बहू की जय हो। सास बहू की जय हो। सास बहू की जय हो। तोर बहुरिया के घला तो जय बोलवात हंव, काबर नइ बोलस कथंव मैं हा? हैं? अउ बिचारी नइ बोलवात हे, वो मोर सास की जय। हैं? त बहिनी हो, एह जीवन म धारण करे के चीज ए। आज मैं आप मन के बीच म आए, तो ये ज्ञान माला ल लेके आए हंव। एला अच्छा लगिस होही तभो ले सुनिहा, अउ नइ लगिस होही तभो ले जबरदस्ती सुनिहा, का करव, मगर फेर ताली बजाए करव। बोल दे वृंदावन बिहारी लाल। आ ये कलयुग में महाराज कथे का? का? छोकरा पीला मन पीते हैं तो जीते हैं। त वो लइका ला सिखाए रथे, बेटा, तोर दांत नइ आहे, त दाई के दूध पीबे। त वही लइका मन कथे, माँ, पीते हैं तो जीते हैं। त ये टूरा मन घोड़ा कस बाढ़ गे हे, त पिए नइ छोड़े हे, पीते हैं तो जीते हैं। अब मैं एक दिन पूछे हंव गा, काबर तुमन पीथा? त कथे, का करबे बेटी, थकावट रथे त थोकन एको ढक्कन। त मैं कथंव, डोकरी बर घला ले आ रहिबे, रात दिन बिचारी करत हे बूता ओहू ह। जय हो। त दूधी ढक्कन हो जाही त ए डोकरा। हैं? त दाई ददा हो, अइसना चीज नइ हे। पिए से थकावट नहीं भागे, जिए से थकावट भागथे। काबर? काबर? बोल दे वृंदावन बिहारी लाल की। अब मैं बता दंव, ये पति मन घलाव कम नहीं हे। कैसे? बतावंव, तुमन ताली बजाहा त तुंहर बड़ई गोठियाहंव सन, फेर देख लाखे। ये पति मन कइसना जाने महाराज? कइसना? ये पति मन कथे का? का? जब तक बिहाव नहीं हो रहे ना, मोबाइल नंबर मांग लिही। क्या खाओगे? मोमोज। कहाँ जाओगे? बिलासपुर के कंपनी गार्डन। त एहू मन जब तक मांग ला नहीं भरे रहे, हर मांग ला पूरा करही। जय हो। अउ मांग ला भरी तहाँ चांटा। जय हो। बोल दे वृंदावन बिहारी लाल की जय। यहीं पर कथा को विश्राम करते हुए जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। आ येला नइ जाने गजामोहन रतिया के झगड़ा नइ जाने। येला। बोल वृंदावन बिहारी लाल की। कहे अर्जुन, हाँ? मैंने चारों युग का कथा सुनाया है। हाँ? और तुम कहते हो कि भीम को रोक लो, अभी तो बैठिए, नहीं। कथा बाकी है, कथा सुन के जाएंगे, आधा घंटा और 30 मिनट। अभी कथा विश्राम नहीं है। हमारे शरद भैया का आदेश है कि आधा घंटा और बढ़ाया जाए। मेलाराम भैया का आदेश है, आधा घंटा और बढ़ाया जाए। सुनही, सुनही, एती तेती जाए ला। और ये आयोजन फेसबुक में कृति कला साहित्य परिसर में देखें, यूट्यूब में भी चल रहा है। यूट्यूब के माध्यम से सब्सक्राइब कीजिए, बेल आइकन को जरूर दबाइए और शेयर कीजिए। तो कहे अर्जुन, क्या बात है? मैं जो कहता हूँ उसे ध्यान से सुनो। क्या बात है? तब जाके महाराज बिचारा धनुष बाण ला कथे कन्हैया। क्या बात है? अतका सुंदर जो कथा सुनाए कन्हैया। सभी अपने स्थान पर बैठे, सभी भक्त से निवेदन है। अतका सुंदर कथा ला सुनाए मोहन, और मैं तो धन्य हो गेंव कि मैं स्वयं भगवान के मुख से सुनेंव। कृष्ण भगवान कथे अर्जुन, क्या बात है? सुने से कुछ नहीं होगा, हाँ? उसको करो। जय हो। तो कथे कन्हैया, क्या बात है? ये संसार है, हाँ। और ये संसार मोह माया में बेकार है। जय हो। तो कथे नहीं अर्जुन, मोह माया भी एक अश्वमेघ के समान है। जय हो। जो अपने माता पिता, पत्नी, बच्चे, पुत्र पुत्री को जो सेवा करता है, उनकी पालन पोषण करता है, वो भी बैकुंठ जाता है। जय हो। वो भले अगरबत्ती ना जलाए, हाँ। वो भले मेरे दरबार में ना आए, हाँ जी। मगर वो परिवार को सुरक्षा करने के लिए, इच्छा पूर्ति करने के लिए वो दिन रात मेहनत करता है। जय हो। चाहे वो किसान हो, चाहे नौकरी वाला हो, चाहे वो फौजी क्यों ना हो, चाहे वो कलम चलाने वाला हो, चाहे वो हल चलाने वाला हो। जय हो। वो अपने कर्म को कर रहा है अर्जुन, वो भी मेरा भक्त है। हाँ जी। तब जाके हाथ जोड़ के कहे अर्जुन का, क्या? तोर मुरली मा जादू, तोर बंसी मा जादू, ए तोर मुरली मा जादू, तोर बंसी मा जादू, तोर नैना मा जादू लगे कन्हैया दुनिया लिए। ओखर बेंजो मा जादू, ओखर तबला मा जादू, हारमोनियम मा जादू, ओखर पैड मा जादू, ओखर कैमरा मा जादू लगे कन्हैया दुनिया लिए। तो कृष्ण भगवान कहे, हाँ? ये संसार को मैंने बनाया है अर्जुन, कर्म करना पड़ेगा जी। इस संसार में मैं करवाता हूँ, मैं संसार को दुख देता हूँ, हाँ। मैं सुख देता हूँ, क्योंकि मैंने मानुष तन तुमको हीरा दिया, तूने यूं ही गंवाया तो मैं क्या करूं? मैं क्या करूं? 84 लाख योनि में मनुष्य योनि दुर्लभ है। मैंने मानुष तन तुमको हीरा दिया, तूने यूं ही गंवाया तो मैं क्या करूं? मैं क्या करूं? मैंने पाप बनाया, मैंने पुण्य बनाया, तुझे कर्म करने नहीं आया तो मैं क्या करूं? मैंने दिन बनाया, मैंने रात बनाया। नाइट ड्यूटी जाथे ते मन ला नहीं जानत हंव। मैंने दिन बनाया, मैंने रात बनाया, तुझे कर्म करने नहीं आया तो मैं क्या करूं? मैं क्या करूं? मैंने मानुष तन तुमको हीरा दिया, तूने यूं ही गंवाया तो मैं क्या करूं? बोल दे वृंदावन बिहारी लाल की जय। जय होवय केशव तोर जय होवय भैया। जय होवय केशव तोर जय होवय भैया। मुरली बजैया गिरधारी गा भाई, ये कहाँ ना लागे भैया। बोल दे वृंदावन बिहारी लाल की। नारद जी कहे, कन्हैया, क्या बात है? बिचारा मन बिहनिया ले उठथे मन ह। हाँ। अउ उठ के जाप करइया मन गुरु बनाए बनाए हे ते मन, हाँ। जाप करथे, गुरु जी के आराधना करथे, फिर यहाँ साफ सफाई करथे, भोजन बनाने वाले भंडारी भी तैयारी करथे, कैमरा वाले भैया मन आराम करथे, कोन कोन ला काटे बर हे, कोन कोन ला सेट करे बर हे। जय हो। इंस्ट्रूमेंट वाले मन घलाव थके रथे, तो चोहो रोहो मा घलाव आराम करे ल पड़थे, इसलिए यहीं पर कथा को विश्राम करो कन्हैया। अर्जुन कथे, हाँ, अब हमन ला जावन दे ना रे सनननम। ये सननना काय जी? आय? ये सननना काय? सननना, सननना, सननना हे। नना हे। ए मर्यादा ए नारी मन के, बइठे मुंह ढांक ढांक के। कतका सुंदर। इही मन हमर काकी सास कठल गे हाँस के हो। हाँ, मैं तो जानत हंव, हैं? ए हम एनटीपीसी हमर मइके, बिलासपुर ससुरारी। हाँ। हाँ। त का कहत रहे, तेनो ल भुला जाथंव मैं कोनो बेरा म। सननना, सननना, सननना हे। नना हे। ओती के देखइया मन ह सननना हे। नना हे। ओ धीरे धीरे रेंगत हे तेनो मन ला नहीं जी। आय जी? ये सननना काय? भौजी कहि दिस का हो? नहीं जी कहे। भौजी कहिस का हो? ए जी, ये सननना काय? हाँ, हाँ जी, हाँ, हाँ, बतात हंव, सननना नहीं जाने हे। तो ये सननना के मतलब नहीं समझत महाराज। काय? ये सननना के मतलब होथे कृष्ण भगवान के 108 नाम में सननना नाम हे। कोन कोन जानथे? हाथ उठाओ। जय हो। कृष्ण भगवान के सननना नाम हे, तेला कोन कोन जानथे? हाथ उठाओ। नहीं जानो? ये सननना के नाम ला केवल हमर भारतीय नारी ककनी, टोड़ा, सुर्रा, करधन के पहिनैया अउ करन झुमका के पहिनैया, तमूरा के धरैया तीजन बाई कथे। जय हो। बोल दे वृंदावन बिहारी लाल की जय। मोर सननना। जब अइसे तीजन बाई सननना कथे, ओखर सननना देश विदेश सनसनाथे। हाँ जी। ओखर शब्द ल सुने बर मनखे मन हड़बड़ाथे। वाह भाई। वो ते बीना बजावत हर गुन गावय केशव। हे तीजन बाई। हाँ। अब बिचारी स्वास्थ्य के नाव लेके तबीयत खराब होगे। हाँ। ओखर स्वास्थ्य ठीक नहीं हे। अब ओखरे बदला में मोला तीजन बाई ओही नाम दिए हे। काबर सब कोई तीजन बाई नहीं बन सके। हाँ। तीजन बाई हा जगत गुरु ए पंडवानी के। हाँ। ओला बारंबार प्रणाम करथन। खुश रहो। उनके तरफ। और वो दूजन बाई मोला बनाए हे। काबर? काबर? ये संसार ला सिखाए बर। जय हो। ओहा तीजा के दिन होइस त तीजन बाई नाव धरिस। हाँ। अब मैं हा भाई दूज के दिन होय त मोर दूजन बाई नाव धरिस। जय हो। मोरे आके अउ लाज राखव। बोल दे वृंदावन बिहारी लाल की जय। हमन ला जावन देना हो भोलेनाथ मोर, अबड़ बेरा होगे मोला जान देना। मोला जावन देना हो भोलेनाथ मोर, अबड़ बेरा होगे मोला जान देना। आलू रे आलू, डबल आलू गा। अउ मेला राम साहू भैया गजब के चालू हे। जय हो। देखा, ओखरे में सीखा धर्म ला कैसे करना चाहिए। हाँ। राम नाम की लूट है, लूट सके सो लूट। हाँ। अंत काल पछताओगे जब प्राण जाएगा छूट। मेला राम साहू भैया, आदरणीय हमर बहिनी राजेश्वरी साहू जी। राजेश्वरी। अब ओखर छोटे भाई का नाम हे महाराज? होमेश साहू। है ना? अब ओखर बाई के का नाम हे? बोल तो मोह नहीं जाना। बिहाव हो हे कि नहीं कथा? जय हो। हो गे हे का वो? लइका धरे धरे घूमत हे वहा वो। हाँ। हैं? मैं नहीं समझव। ये हमर देवर काय कहत हे, काय कहत हे? हैं? तो धन्य हे बहिनी, अइसना जीवन। संपत्ति ला जोरो, हाँ। पैसा ला बैंक में धरो, मगर अतका झन धरो कि जबरदस्ती मरो। जय हो। ओतकेच माटी ल तोपाए बर हे। हाँ। हैं? त अइसने धर्म के काम में लगाना चाहिए। हाँ। ओला कोई पूछव साहू भैया कि साहू भैया, हमर लिए का आज्ञा हे कि हमू कुछ पुण्य कर सकी तोर साथ। रुक, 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 पूछथे, पूछथे। पूछथे? हाँ, का पूछथे भैया, खाए बर कति हे के? खाए बर? भंडारा कति पूछत हे? नहीं, सब नहीं। कल रुखमणी बिहाव हे, जेखर अगर संतान नहीं हे, वो रुखमणी बिहाव में बिल्कुल शामिल हो जाओ। कहिथे, जेखर संतान नहीं रहे, तेला कलंक के दोष लगथे। अइसे कोई बात नहीं। भगवान एखरे बर तो श्रीमद् भागवत ल निकाले हे कि जेन भागवत करवाही अउ जेन नहीं करवाए पाए, वो रुखमणी बिहाव में शामिल हो जाही। अउ ओखर नाम से बिहाव में शामिल होके दान पुण्य यज्ञ करही, वही में वो मोक्ष हो जाही। वाह। बोल दे वृंदावन बिहारी लाल की। जय। तो अतका बड़े यज्ञ करत हे हमर साहू मेलाराम साहू भैया, ओकर सहयोग सहायता प्रदान करो। अरे धन से नहीं, मन से करो, मन से नहीं तो तन से करो। कम से कम एको ठन बहिल धर के झाड़ू पोछा लगा ले करो। जय हो। ये बार बार मौका नहीं आए। ये हम मैदान की रोड हे, तेला हमर दादा नहीं जाने। जय हो। हमन आएन तेला हमर राजमहल का देखत हन दादा। अब हमला चार दिन बाद बुलाही त हमन खुद गम नी पान कोन मेर गे रहिन। जय हो। है ना? हाँ। त आलू रे आलू डबल आलू गा। आ ये फोटो के खिंचैया हमर देवर बाबू गजब के चालू हे गा। जय हो। मोर फोटो भर झन आय ते सोच राखे रहिबे। ओह गजब के चालू हो भोलेनाथ मोर, अबड़ बेरा होगे मोला जान देना। मोला जान देना हो भोलेनाथ मोर, अबड़ बेरा होगे मोला जान देना। जय हो। जय हो। 9 बजे के आए हवन, लगातार गावत हन गा। जय हो। अउ जाए के बेरा ए मन ला वरदान देहा गा। जय हो। अउ गावा, अउ गावा कहत। गाबो, काबर ओइच म तो आयन गायच ला, ना? त 9 बजे के आए हमन लगातार गावत हन गा। जय हो। अउ जाए के बेरा एमन ला वरदान देहव गा। जय हो। का वरदान? का वरदान? शंकर भगवान कथे, मांगो क्या वरदान? जय हो। तो हे परमात्मा, सौभाग्य स्त्री का सौभाग्य अखंड रखना। हाँ। ये वही नारी ए मन जूठा लिपस्टिक ला मांग म सजावत हे, जूठा लिपस्टिक ला मांग म सजावत हे। हाँ। अपन अपन पति ला राम बतावत हे। जय हो। त तुंहर पति नइ बिगड़ही त काय हमर पति ह बिगड़ही? जय हो। तुमन पहिली ओला जूठा कर दे हव, पति ला परमेश्वर कहत हव, लाल सिंदूर लो, बंदन लो, अउ चरचर ले भरा ना हो, तइसे हो। त पति ह तुंहर बस म रही, नहीं तो ट्रक म कतका जोर रेंगही गम नइ पा। जय हो। हैं? आ यहू पत्नी मन जटर मटर रथे, दिन भर बूता करथन कहिके ये दे, दिन भर करथन जी बूता ला। जय हो। अउ पाल्टी म जाए ला तो कहि दे, ये अइसे करके तहाँ अइसे। हैं? त बहिनी हो, पति के लिए श्रृंगार करो, पाल्टी बर मत करो, पाल्टी चल दे हम के। हैं? तुही मन देवी बनिहा बही, त वो देवता मन बने रही, हमी मन बिगड़ जबो, त हमर देवता के रक्षा कोन करही? जय हो। हैं? त पति ह अपन घर ले अपन दाई ल कहिथे, माँ, मोर शादी करबे ना, त मोर पत्नी बर अच्छा से मंगलसूत्र लेबे। काबर? जो पति सोने से गुथाया हुआ मंगलसूत्र पत्नी को बांधता है, इसलिए कि वो पति के सुरक्षा करही। हाँ, कई तोला के हार लेवाय लेवा। जय हो। ओखर नाले के पति मन हार हार गे। जय हो। हैं? अरे, मंगलसूत्र का मतलब होता है पति का मंगल हो। जय हो। त वो तो हार हे ओ, टोटा ले ओ। त बहिनी हो, मंगलसूत्र पति एखर बांधथे कि पति के रक्षा हमर हाथ म रथे। बोल दे वृंदावन बिहारी लाल की। जय हो। तो सौभाग्य स्त्री का सौभाग्य अखंड रखना। हाँ। कुंवारी कन्या को मनवांछित पति देना। जय हो। ये टूरी मन ला मोबाइल भर झन देना। जय हो। कुंवारी कन्या को मनवांछित पति देना, मगर ये टूरी मन ला मोबाइल भर झन देना, नहीं तो मैं का बताओं। बेटी हो, पढ़त हा, है ना, अच्छा करत हा। काबर? एक दिन मैं अइसने बस म गए, वो सीट म बइठे रहे छोकरा पिला, तेला वो टिकट कटइया ल का कथे? कंडक्टर। कलेक्टर? कंडक्टर। काय कलेक्टर? का कथे बहिनी? कंडक्टर? अब कुछु रहे टिकट कटइया। अब वो बेचारा छोकरा बइठे रहे, तबियत खराब, ए, उठो कहत, उठो कहत ले। अब वो छोकरी ल बइठार दिस। त कहत हे, "नहीं देख रहे हो, वो नारी है।" अच्छा, इतना भी अपमान मत करो। काबर? वो एखर बर बइठारथे, लइकोरही रथे के। वो बस म लिखाय रथे कि नारी को सीट दो। काबर? लइकोरही मन धरे रथे, अइसे कहिके धरे रथे। आ ये जींस पैंट पहिनइया ला कहूँ सीट दिही रे। बोल दे वृंदावन बिहारी लाल की जय। तो बहिनी, ये नारी के सम्मान करो, मैं एकरे बर आए हंव सिखाए ला। एला कथे का? का? लुगरा। मोर बर ले देना राजा। सुनत हा गाना लो, मैं नहीं गांव दादा, मोला फंसवा दे हस। तो यही में ले कथा ला विश्राम करते हुए जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। त एला लुगरा कथे, तुमन पहिने तेन साड़ी। अउ आज के गाना ह अतके हे, अउ रही बाकी उधारी। बोल दी वृंदावन बिहारी लाल की जय हो। तो महाराज, का बात हे? ए मोला वरदान देहा हो भोलेनाथ मोर, अबड़ बेरा होगे मोला जान। बोल वृंदावन बिहारी लाल की। का बात हे? अगले साल आहूं त बताहूं, अब सबे ल बता दूं, फेर काला बचाहूं कथंव मैं। त भोले भंडारी लोटा ना थारी गा, अउ का मा चरण पखारों, भोलेनाथ तैं बताई दे। शंकर भगवान मेर कुछु नइ हे, तभो ले आदमी ला देवत हे। कइसे? हैं? तभो ले मनखे मन लेवत हे ओ। कई झन मन कथे, "दीदी, हमन अतका पूजा पाठ करथन, तभो ले हमन दुख पावत हन।" अतका कन देवता ला घर म रखे त नइ पाबे। जय हो। ओही मेर गणेश भगवान हे, ओही मेर लक्ष्मी जी हे, ओही मेर काली माता हे, ओही मेर संतोषी माता हे, अउ तोर माता के पतेच नहीं। जय हो। त सबे देवी देवता मन शक्कर ला थोरी खाही। गणेश भगवान ला रखे त मोदक के व्यवस्था ला कर, बजरंग बली रखे ह त नरियर के व्यवस्था ला कर, लक्ष्मी जी ला रखे त खीर पूड़ी के व्यवस्था कर, दुर्गा जी ला रखे त हलवा पूड़ी के व्यवस्था कर, विष्णु भगवान के फोटो रखे ह त केरा के व्यवस्था ला कर, संतोषी माता के फोटो रखे ह त चना गुड़ के व्यवस्था कर। त नहीं, अतका पूजा पाठ करत हे अउ कथे हमन रोज पूजा पाठ करत हन। पूजा करने के लिए नियम चाहिए। काबर? काबर? भगवान के पत्नी के नाम विधि महारानी हे। विधि से करिहा त विधाता ला पाहा। आय? भगवान कहते हैं, "पहले मुझको जानो, उसके बाद मानो।" जय हो। जानते नहीं हो तो मत मानो, फिर भी स्वीकार है। बोल दे वृंदावन बिहारी लाल की जय। तो आजकल के दुनिया के मन ओही करथे, रोज सुबह सबेरे शक्कर के भोग लगाही, गुड़ के भोग लगाही। लेवन, मैं तुमन ला शक्कर के भोग लगावत हंव, मोर इच्छा ला पूरा कर दे। कई झन मन तो नरियर ला धर धर के जा रथे, दू ठन, 15 रुपया के दू ठन नरियर मिलथे, जेन ह बाजय नहीं, तेला दू ठन नरियर धर के जाही, अउ कथे, "दाई, तोला दू ठन जोड़ा नरियर देबो, मनवांछित वरदान देबे। चल ना, मैं तोला दू ठन नरियर देत हंव, मोर घर के बूता ल करबे।" जय हो। हैं? करम ला तैं करे हस, त भोगबे नहीं, भोगबे अउ पोंकबे अउ। जय हो। बोल दे वृंदावन बिहारी लाल की। तो दाई ददा हो, मोर समझाय के बार बार यही मतलब हे, भगवान को पहले जानो, उसके बाद मानो। जय हो। ए पंडवानी मा जतका पंडवानी गायक कलाकार हे, यही सिखाथे दुनिया ला। बोल दे वृंदावन बिहारी लाल की। जय हो। भोले भंडारी लोटा ना थारी गा, अउ का मा चरण पखारों, तैं बताई दे ना गा। जय हो। शंकर भगवान बर्तन भाड़ा नइ हे, अउ का मा चरण पखारों कहथे। एक झन बड़े आदमी घर अइसने गे रहेन बहिनी, मेलो फेंको म चाय दे रहे, त सियान आदमी अइसने बइठे रहे, अउ सियान आदमी अइसने बइठे रहे, त डिस्पोजर के चाय ला सब झन ढर डरी। अउ वो सियानिन बिचारी ह डिस्पोजर के चाय ला ताकत भर खबोच तो डरिस ददा। जय। खल खल ले उल्टा गे ददा। जय हो। अउ चाय देवइया डॉक्टर रहे, अउ चाय के उलट डरे रहे तेन डोकरी के गारी देवई रहे। अउ हमर छत्तीसगढ़ के गारी मीठा मीठा। का गारी? का गारी हे? तोर खटिया लहुटावंव तेन। जय हो। तोर दोनिया ला देवंव तेन। तोर बतासा ला चाबंव, तोर लड्डू ला कुचरंव के शुरू करिस महाराज। ए हमर छत्तीसगढ़ के गारी हे, हैं? तोर खिचड़ी ला रांधंव तेन। अइसे कतका सुंदर दिस गारी ला। अउ वो देवइया तो भन कहिबे डॉक्टर रहे। अउ वो माताराम सियानी रहे, तेन ह पार्षद के दाई रहे। जय हो। भान फोकट म इलाज हो जही कहिके। कहे, "बेटा, मोर आँखी ह नी दिखे गा।" त कथे, "कइसे?" "कमजोर हे बेटा, अब मैं कांच के गिलास कहिके धर डरे।" त कथे, "दाई, कल शिविर लगे हे, आ जाबे।" अउ ओहू डोकरी 4 बजे ले पहुंच गे ओ डॉक्टर के घर म। ओखर बाई चिल्लात हे, "कोन आहे बिहनिया ले आगे?" आगू पाहूं कहिके। अउ अइसे तइसे ओ डोकरी माताराम ओ डॉक्टर के घर म मस मस ले चाय नाश्ता करके खुर्सी म गोड़ हलावत बइठे। जय हो। अउ डॉक्टर साहब आइस त कथे, "कइसे माताराम, स्वास्थ्य बने?" "का बताबो बेटा।" त कथे, "बेटा, आँखी ह नी दिखे।" त कथे, "कइसे नइ दिखे?" त कथे, "धुरिहा के नइ दिखे।" "धुरिहा के नइ दिखे?" त कथे, "हाँ।" त कइसे धुरिहा के नइ दिखे? त कथे, "सीपत म रथव ना, त बिलासपुर के मन नी दिखे।" जय हो। अई? अउ बिलासपुर म रथव, त भाटापारा के मन नी दिखे। जय हो। डॉक्टर कथे, "भांठा म बइठे रहिबे जा, फोकट म इलाज पाहूं," कहिके। डॉक्टर कथे, "देख तो वो काय तेला देख तो बने, त फेर तोर आंखी के ऑपरेशन ला करबो, नहीं तो सूजी देवाहां तोला।" त देखिस माता राम त कथे, "ओ चमकत हे तेला कथस बेटा?" त कथे, "हाँ।" त वो तो सूर्य नारायण ए गा। अउ कतका धुरिहा के ला देखबे दादा। ओही ह तो बिलासपुर भांठा फरल जादा धुरिहा हे। सूर्य नारायण बहुत धुरिहा हे दाई। अउ तैं फोकट के इलाज करवाहूं कहिके सरपंच के दाई हंव कहिके, हैं? ओला गरीब बर रहन दे आधार कार्ड ला, वो गरीब मन ला जियन दे। काबर? सरकार सबके व्यवस्था करत हे। अरे एतिक सरकार ला मत डरा त मत डरा, ऊपर वाले सरकार ला तो डरा। बोल दे वृंदावन बिहारी लाल की। जय हो। भगवान सबके बात ला काबर जानथे? जइसे दू ठन कैमरा, तीन ठन कैमरा, चार ठी कैमरा, हमर मेलाराम साहू भैया कतका सुंदर व्यवस्था करवा हे। हाँ। ओइसने भगवान के सीसी कैमरा चंदा अउ सूरज ला रखवा हे। जय हो। एक ठन उगत हे त एक ठन बुड़त हे, एक ठन बुड़त हे त एक ठन उगत हे। जय हो। कई झन मन तो गणेश बर, दुर्गा बर चंदा काटे आ रथे। मोला कथे, "दीदी, चंदा काटे आए हन।" मैं के तोर खटिया लहुटावा, चंदा ल काटे आए हस। अब हमन चंदा म 35 डिसमिल ले हन। ओ दे अभी अभी नहीं गइस हे भाई, ओ राकेट म तोर भैया ह कथों, हैं? त 35 डिसमिल चंदा म ले हन, ए चंदा काटे आए, तोर खटिया लहुटावा तेन। त चंदा काटे के नो हे, चंदा का मतलब होता है सहयोग प्रदान करना। चंदा का मतलब होता है, चंदा को जो रोज नमस्कार करता है, उसके घर में कभी कलेश नहीं आता। जय हो। जो सूर्य नारायण को पानी देते हैं, उनके पुत्रों का कभी अकाल मृत्यु नहीं होता। जय हो। दाई ददा हो, मैं बतात हंव, अगर कतको आदमी ला संकट रहे, कतको विपता रहे, सात बार शक्कर ला उतार लव अउ पीपर में जाके दे के आ जाव, क्योंकि भगवान कृष्ण कहे, "अर्जुन, वृक्षों में पीपल मैं हूँ।" जतका दुख हे तेला पीपल ला सुनाए करा। यही में ले कथा ला तुमन ला सुनाए हंव। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। अब हमन ला जावन देना हो भोलेनाथ मोर, अबड़ बेरा होगे मोला। मोला। यहीं पर कथा को विश्राम करते हुए जय हिंद, जय भारत, छत्तीसगढ़िया। बोल दे वृंदावन बिहारी लाल की। बोल दे महासरस्वती लक्ष्मी दुर्गा मैया की जय। ब्रह्मा विष्णु महेश भगवान की जय। शेषनाग महाराज की, सत बहिनिया मातेश्वरी की, ठाकुर देव बाबा की, भैया लंगुरवा की, श्रीमद् भागवत पुराण की, किशोरी महारानी की, आज की आनंद की, धर्म की, धर्म की, ओ अधर्म का, ओ अधर्म का, यह प्राणियों में, ये प्राणियों में, ये विश्व का, ये विश्व का, गौ माता की, गौ माता की, गौ हत्या, गौ हत्या, हर हर महादेव पार्वती पति। जय जय श्री राधे। जय जय श्री राधे। अजी जय जय श्री राधे। जय जय श्री राधे। अब तो राधे राधे कहो। चकाचक रहो। अब तो राधे राधे कहो। चकाचक रहो। भंडारा में खा के पब्लिक मन बिल्कुल चुपचाप रहो। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। हाँ, कुछ समय बढ़ाए हैं। आप है परम सम्मानी कान्हा साहू, भावेश साहू एवं पवन साहू जी की तरफ से 201 रुपये सप्रेम भेंट। आप है परम सम्मानी विजेश्वर प्रसाद साहू रसेड़ा वाले की तरफ से 151 रुपये सप्रेम भेंट। आप है महाराजा टेंट हाउस भूपेंद्र महाराज जी श्री नारायण वाले की तरफ से 501 रुपये सप्रेम भेंट। आप है परम सम्मानी प्रवीण दास मानिकपुरी जनपद सदस्य वाले पोड़ी वाले। दूसरा। राजा कथे, "कहाँ भगहू?" हाँ। अभी तो किशोरी जी के भागवत भर ला सुने हव। अच्छा। अभी तो दूजन बाई के पंडवानी ला सुनना हे। हाँ जी। भागहू त भागहू कहाँ? अच्छा। तो तीसरा राजा कथे, "तैं ह पागल हस बड़े भइया।" हाँ जी। अरे हमर काम हे राजा के संग आए हन लड़ाई करना। हाँ। इहाँ जीवन मरण की बात कौन कहे? हाँ। 84 लाख योनि में मनुष्य योनि। हाँ। आसान हे कथा काय? 84 लाख योनि होथे। हमर काकी सास ला कहत हों, नइ सुनत हे का? 84 लाख योनि में मनुष्य योनि बड़ा दुर्लभ हे। जय हो। अब कुकुर मन ला थोड़ी कहिहा भागवत सुने आहा कहिके। अच्छा। ये तो मनुष्य के धर्म हे भइया हो। हाँ। हैं? तो 84 लाख होथे, 1 लाख ला हमर ददा नइ देखे। अच्छा। के प्रकार के कुकुर होथे तेला नइ जानय। जय हो। हमन 10-12 प्रकार के देखे हन, झब्बू कुकुर, लाली, चितकबरा, आय ना हो? हाँ। अउ इहाँ एनटीपीसी म हरियर पीला होवत होही, तेला नइ जानन बाबा। जय हो। तो 84 लाख होथे, 1 लाख ला तो हमर ददा नइ देखे हे। हाँ। सूक्ष्म जीव से लेके भयंकर डायनासोर तक। वाह भाई। तो बहिनी हो, ये बता दंव मैं का? का? आदमी ह मरथे त आदमी जनम पाथे कि नइ पाय? कई झन मन कथे, "दीदी, 84 लाख योनि म मनुष्य योनि एके बार आथे।" हाँ। त ओह तोर चाल म आथे। जय हो। अरे भइया, आमा के पेड़ म आमा फरही। हाँ। अउ सीजन नहके के बाद कहूँ कहिबे केरा फरे त हमर ददा के नइ लागे। वाह भाई वाह। त आदमी ह मरथे त आदमी जनम पाथे। हाँ। अउ भगवान जानथे कि आदमी हो के भी भागवत सुने नइ आय, कथा सुने नइ आय, न सभा म ताली बजाय नइ आय। हाँ। त भई गे रे, एला टारो कथे, एला कुकुर बिलई जनम दो कथे। जय हो। जेन धर्म के चीज म सहयोग प्रदान दान पुण्य नइ करे, वही आदमी ह जीव म भटकत रथे। जय हो। अउ जेन मनुष्य अपन परिचय देते हुए भागवत में आथे, सहयोग प्रदान करथे, दान पुण्य करथे, यज्ञ करथे, जेन फ्री म कैमरा चलाय आथे, ते मन ला भगवान ह जय हो। तो खाही का बेचारा? हैं? मैं तो भेजवावत हूँ चउर ला। जय हो। 1 रुपया किलो में बंटवात हूँ, तेन फोकट। जय हो। त कथे का? का? हे परमात्मा, ए अइसे युद्ध चलत हे जइसे आने वाले परलय आ जाय ना हो जाय। हाँ। तो कथे जब परलय हो जाही, तब हार अउ जीत काखर होही, ये तो समझ नइ आही। वाह। तो तीसरा देवता कथे, तुमन सफल ह पागल हो भइया। हाँ। अरे जहाँ धर्म है वहाँ कृष्ण, हाँ। और जहाँ कृष्ण है वहाँ विजय होने में संदेह नहीं। भोला ला पूछे पार्वती, वो शंकर ला पूछे पार्वती। भोला ला पूछे पार्वती, वो शंकर ला पूछे पार्वती। भोला ला पूछे पार्वती, वो शंकर ला पूछे पार्वती। ए पार्वती, ते कोन कोती? ध्यान देबे सीपत कोती। हाँ। Ladies and gents, ladies and gents. Gents. त एमन अलग-अलग क्यों बैठा है, अइसे कहा। जय हो। शंकर भगवान कथे, गांजा मैं पियत हंव, नशा तोला चढ़त हे बही। लेडीज अउ जेंट्स म तैं नइ पाबे सोर। हाँ। पार्वती कथे, भोला, का बतावंव तोला? एक बात बतावा मोला। जय हो। तुंहर तो दुनिया म कथे कि नारी ला पुरुष ले कम झन समझे कर। हाँ। अई, पुरुष ले? त कथे, हाँ, नारी मन घला पुरुष ले कोई कम नइ रहे। हाँ। त कथे, हाँ, एखरे बर दुनिया बिगड़त हे। कैसे? नारी को नारी रहने दो और पुरुष को पुरुष रहने दो। तभी दुनिया का कल्याण है, अन्यथा सर्वनाश है। जय हो। तो कैसे? कैसे? ये संसार में अत्याचार होथे त काबर होथे? काबर? तुम गोड़ के ला मुड़ म पहिनाथा त नहीं? जय हो। आगे कथा म बताहूं का होही तेला। अतका कर महफिल म नारी अउ पुरुष तोला समझ नहीं आथे तो कथे नहीं आथे। काबर? काबर? नारी नारी मत कहो, मत कहो। नारी नर की शान। हाँ। अउ नारी से नर होत है ध्रुव प्रहलाद के समान। दाई ददा हो, मैं आप मन मेर एखर बर आए हंव, शरद भैया मोला बुलवाए हे एखर बर, हाँ। कि यहाँ ज्ञान के माला के प्रचार करना हे। हाँ। हमर मेलाराम साहू भैया के भी कहना हे। हाँ, अउ राजेश्वरी भाभी भी हे। ओखर तो नामे हे राजेश्वरी महाराज। हाँ। अउ कहाँ कहाँ के राज करही तेला वही जाने। हाँ। तो दीदी बहिनी मन ला मैं निवेदन करथंव कि नारी नारी मत कहो, मत कहो। नारी नर की शान, अउ नारी से नर होत हैं ध्रुव प्रहलाद। तो पार्वती कथे, भोला, का बताऊं तोला? भगवान कसम एक बात बतावा मोला। का बात हे? कि ये नारी मन के मतलब का होथे? का होथे? तो कथे, मर्यादा के नाम नारी। हाँ। मर्यादा के नाम नारी। तो बहिनी हो, ये मर्यादा ला मत भुलावा। जब तुही मन जींस पैंट पहिन लेहा, तुही मन टी शर्ट पहिन लेहा, तुही मन जूता ला पहिरिहा, त छोकरा पीला मन लुगरा थोरी पहिरिहा। जय हो। तो यही लाज रखिहा बहिनी हो कि ये संसार में नारी के सम्मान होथे। जय हो। या देवी सर्वभूतेषु वह लज्जा रूपेण संस्थिता। संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। एह नारी मन ला कहत हे, या देवी सर्वभूतेषु लज्जा रूपेण संस्थिता। मर्यादा के नाम नारी हे, लाज रूपिणी नारी हे। अगर नारीच मन लाज ला हमन छोड़ देबो, तो संसार में होही का? जय हो। जो नहीं होना चाहिए, वो होवत। आज महाभारत होइस काबर हे? पार्वती कथे, प्रभु, का बात हे? तुमन तो कहे हा कि जब जब नारी पर अत्याचार होथे, तब तब भगवान अवतार लेथे। जय हो। तो भगवान है तो है कहाँ? अच्छा। तो कथे, देख, कौरव अउ पांडव दल के बीच में लड़ाई होथे। ओ देहे। जय हो। हरि दर्शन कब होएगा भोलानाथ? एक तरफ यो पांचों भाई पांडव हे भोला। एक तरफ यो कौरव दल के सेना हो भोला। रामा। ये तरफ तो करण अर्जुन के माते लड़ाई हे, अउ दूसरी ओर भीमसेन हाथ में गदा लेके मचलत भीमसेन आगे चले भैया। मचलत भीमसेन आगे बढ़े भैया। वो तो भीमा सेना हवय गाय। भीमसेन दोनों सेना के बीच में घुस गए। हाँ? भीमसेन मने मन में सोचे, मैं तो सोचत रहेंव मोला देख के कौरव मन सामने आही। हाँ। त ये सेना सेना दिखथे, कौरव गए तो गए कहाँ? हाँ। अउ जब तक उपद्रव मैं नहीं करिहंव, हाँ। तब तक भीमसेन के कहना हे कि कौरव मन सामने नहीं आए। जय हो। कौरव के रथ पांडव डहर जात देखे, हाँ? तब केदारी गदाधारी भीमसेन रथ के पहिया म गदा ला घुसाए। हाँ? तो रथ अउ घोड़ा दोनों हड़बड़ा गे। हाँ? तब के गदाधारी भीमसेन ताकत धर अपन बल ला बढ़ावे का। धरा रा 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 रा। भीमसेन जब हाथ के रथ के गदा ला जब रथ के ऊपर फेंके, हाँ? तो रथ धरे रहे तेनो चूरा चूर, हाँ? अउ नीचे म दब गे रहे तेनो चूरा चूर। तेनो चूरा चूर। हाँ भाई। भीमसेन के हाथ में आठ घोड़ा, अउ दो लड़ने वाला सारथी। वाह भाई वाह। का? का? मर गे, मर गे, मर गे, मर गे, कहन लागे भाई। मर गे, मर गे, मर गे, मर गे, कहन लागे भैया। ए, दोनों दल में मर गे कहिके कहन लागे ये भाई। सेना कहे, "बचाओ, बचाओ, बचाओ।" बिचारा नीचे में दबे रहे, तेरो मन कथे, "हमला बचाओ, बचाओ।" भीमसेन कथे, "बचाने वाला कम से कम सामने म तो बुला।" जय हो। देख दसा भीमसेन। हाँ। लड़े के तैयारी। ओती दुशासन मन में सोचे, हाँ। सेना सेना में खलबली मचे हे, हो सकथे पांडव मन बाहर से पहलवान बुलाए होही। वाह भाई वाह। ये सोच के जब दुशासन आगे बढ़े, हाँ। अउ वही मेर जाके हपचा गे, तेन समय भीमसेन खड़े रहे। वाह भाई वाह। का बतावंव भाई, वही समय वही। भीमसेन, हाँ? मारे के तैयारी जब करे, हाँ। तो दुशासन कहे, "बाप रे बाप, अच्छा। मैं तो सोचत रहेंव पांडव मन बाहर से पहलवान बुलाए होही। हाँ। ये तो भीमसेन हे।" अच्छा। सेना मन ला मार के पटके हे। हाँ। अउ जब तक मैं बोलहूँ नहीं, तब तक सेना ला छोड़ने वाला नहीं। हाँ जी। पीछे तरफ से दुशासन। अच्छा। भीमसेन। हाँ। अरे मारे चिल्ला के या बोले गा, कहना मानो हमार। अजी ए भीमसेन। हाँ। सेना के साथ में कोई फायदा नहीं। अच्छा। तुझे लड़ना है तो मेरे साथ लड़िए। वाह भाई वाह। तब के दारी कन्हैया। हाँ। ये कन्हैया हरे। अजी ए भीमसेन, हाँ? सेना के साथ में माँ कसम कोई फायदा नहीं। हाँ? अगर तुझे लड़ना है तो मेरे साथ लड़िए। वाह भाई वाह। भीमसेन दुशासन के बोली ला सुन के पीछे पलट। वाह भाई। आज 17वाँ दिन के लड़ाई म तोर मोर मुलाकात हो हे, हाँ। तो ये सेना मन ला मार के मैं का करूँ? हाँ। धक्का मार के कहे, "जाओ, काय बोकर बोकर मुँह ला देखत?" वाह भाई वाह। हैं? हाँ जी। अरे मोर संग तो लड़ने वाला मोर सामने में आगे हे। हाँ। बोल दुशासन, कइसे लड़ाई लड़बे? अच्छा। दुशासन कहे, "बाप रे बाप, गदा युद्ध कहत हव, त गुरु द्रोणा में सीखे तो सीखे, भैया बलराम में जाके अलग जाके।" वाह भाई वाह। तो गदा युद्ध में तो बिल्कुल भीम के सामने जीरो हूँ। वाह। तो गदा युद्ध नहीं भैया, हाँ? लड़ना है तो मल्ल युद्ध हो जाए। वाह भाई वाह। भीमसेन अपन गदा ला चुपचाप, दुशासन घला अपन गदा ला। वो तो जंघा ला मिलावत हवय, वो तो भुजा ला मिलावत हवय। ए रागी! हाँ? दुशासन अउ भीम के लड़ाई अइसे जमे रहे, हाँ? जइसे ईंटा अउ सीमेंट के पकड़ रथे। वाह भाई वाह। अइसे ढंग के तेल लगा हे, का तेल लगा हे? सरसों तेल। नहीं, माटी तेल लगा हे। जय हो। लड़इया मन सरसों तेल नहीं लगाही, त का तेल लगाही? हाँ। अउ वो चकचिक चकचिक म फिसलय तो कहिबे, तब के धक्के मारे। वो तो पटकी के पटका। मार छाती म छलांग मार के चढ़ तो गए। कर ले। हाँ? जो तोर ये सभा में तोर प्राण के रक्षा करे। हाँ जी। दुशासन कहे, बचाओ! हाँ? बचाओ, बचाओ, बचाओ। तो वहां कौन बचाने वाला है? हाँ जी। तब के खिसिया गए, तब भीमसेन कहे, अरे वो नीच दुशासन, हाँ जी। याद कर ले जो तोर प्राण की रक्षा करे। हाँ। कोई है कौरव या पांडव दल में हाँ जी। जो दुशासन की प्राण की रक्षा करे? हाँ। अर्जुन कहे ले, कौरव ला कहे त कहे पांडव दल ला चिल्लावत। हाँ जी। तो का मैं चूड़ी पहिने हंव जी? हाँ। कृष्ण भगवान ला कहे, हे गिरधारी, हे बनवारी, हाँ। एक झन दुशासन ला का पछाड़े हे? भीमसेन अपन आप ला शेर समझे। वाह भाई वाह। तो लेके चल तो मोर रथ ला। हाँ। कृष्ण भगवान कहे, अर्जुन, तोला भीमसेन के ताकत के अंदाजा नहीं हे तो मैं बताऊं? हाँ। तो अर्जुन कहे, कैसे? का बात है? अई एला नइ जानों दादा मोर, काला नहीं जाना जी? एला, हे अर्जुन, हे पार्थ, ये संसार माया है, धूप तो कभी छाया है। जय हो। ये संसार को देखो पार्थ, अपने माया के चक्कर में मुझे समझते नहीं है। जय हो। जहां सुख सुविधा और सब सरल होता है, वही मनुष्यों का डेरा होता है। जय हो। हे पार्थ, ये संसार माया है, दो दिन की जिंदगानी है। इस ज्ञान की गंगा में डुबकी लगा लो पार्थ। समझो, जब मुझको लोग जानते हैं तभी मानते हैं। जय हो। जो मुझे नहीं जानते वो नहीं मानते। जय हो। अई एला हम नइ जानन गा जम्मो रथिया के झगड़ा। एला नइ जाने गा जम्मो रथिया के झगड़ा। बोल वृंदावन बिहारी लाल की। कृष्ण भगवान कहे, का? एला नइ जानस अर्जुन। का बात है? मैं तोर मेर जो प्रश्न पूछत हंव, भगवान कसम, ओही ल बताबे न तो ठीक नहीं होय। का बात है? तो कहे का? कैसे महाराज? का बात है? बाग बिना माली के। हाँ। बाग बिना माली के। ससुरार बिना साली के। होगे तोर बिहाव? नहीं होय। त तोर बाई के का होही कथों? ओह कुंवारी बइठे हे। जय हो। हैं? बाग बिना माली के, हाँ। ससुरार बिना साली के। अउ सभा बिन ताली के कोई मजा नहीं आय। जय हो। तो जेन बजाही ताली ओखर भाग्य नहीं होवय खाली। हाँ। नहीं समझत हस छत्तीसगढ़ी। जेन बजाही ताली ओखर भाग्य नहीं होवय खाली। अउ भगवान कसम, जेन नहीं बजाही ताली ओखर खीसा होही। जा रे, बैंक म चोरी हो जाय तुंहर मन के। त ताली के कंजूसई झन करिहा। मैं केहेंव ना, 1 घंटा म रफा दफा कर दूहूं, इही में ले कथा ला मैं ह। अई एला नइ जानय गा जम्मो रथिया के झगड़ा। कृष्ण भगवान कहे, अर्जुन, का बात है? सतयुग म एक ठन लइका हो रहिस। कैसे लइका? सतयुग म कथे, हाँ, सतयुग म एक ठन लइका हो रहिस हे। हाँ। ओहू लइका बिन ददा के लइका हे दादा। कृष्ण भगवान कथे, सतयुग मा? तो कथे, हाँ। बिन ददा के लइका? हाँ जी। तो कथे, कइसे? तो बिन ददा के लइका कोन हे? कोन हे? जेन बताही तेला इनाम दिए जाही। नोनी पीला मन ला कथों मैं। कोन कोन भागवत सुनथे, हाथ उठा। ईमान लेके ओ नइ सुनय का ए मन ओ। मैं तो शुरू जानत हँव, सुते ला तो आथा, पंखा के सब सुविधा हे इहाँ, कूलर मन के, हैं? कई झन मन कुर्सी मा लमाए लमाए हे, मच्छर मन घुसर के निकल जात हे। हाँ। अउ ये तो सुरसा के पिक्चर, इखरे मन के देख। तो सतयुग मा काखर लइका ए? काखर? बिन ददा के। अइयो नोनी उठी त मैं कथँव बताही कहूँ कहत। जगह बदलत हे ओ, हाँ। ओ कूलर के हवा नइ आथे ना ओ मेर। हाँ। एती के छोकरा पीला मन I know कहत हे ले। ठीक कहत हे। तो बता दो कि सतयुग में कोन लइका ए? जोर से ताली बजाहा, तभे बजाहा। ए मन अकबकाए मोला देखत रथे, मुँह ला उफार के। हेलो। को जन दई काय कही ना काय कहत। त कोन लइका ए सतयुग म नइ जाना हो? कोन लइका ए? घर घर म हवय गणेश देवता निहुरा के मैं बइहा। ए, घर घर म हवय गणेश देवता निहुरा के मैं बइहा लाग। मैं पइया लागव ये दे, मैं पइया लागव। मैं पइया लागव दादा। मैं पइया लागव ये दे, मैं पइया लागव। घर घर मा हवय गणेश देवता निहुरा के। बोल गणेश भगवान की। त सतयुग में गणेश भगवान के जब जन्म होइन, त पार्वती ह कहिन कि रतो आज असनांदे जाऊं। हाँ। अउ असनांदे जाहूं, त ये गुफा डहर जाहूं। अच्छा। अंदर के तरी के भीतरी। वाह भाई वाह। तो कोई तो बॉडीगार्ड रहना जरूरी है। हाँ। हैं? जइसे देवी मन नहाथे त लंगुरवा अउ भैरो रखवार करथे। हाँ। आज भी रतनपुर के नियम हे, जब देवी के जेवारा ठंडा होही तो भैरो अउ गिरजा बन में हनुमान जी ला नरियर देहे बिना नहीं हो। जय हो। काबर? नारी के रक्षा वही मन करथे। जय हो। तो पार्वती सोचिन कि नंदी महाराज ला बुलाए जाए। नंदी महाराज ला बुला के ले आनिन। हाँ। नंदी महाराज ला कथे, दुआरी म बइठे बइठे टुकुर टुकुर झांकत रहिबे। हाँ। कोनो ला आन जान झन देबे। हाँ जी। अउ बिचारी अंदर म चल दिस। हाँ। आ एती शंकर भगवान टेंशन के मारे खोजत हे बइहा। हाँ। अउ खोजत खोजत नंदी महाराज ला पूछे, "ए नंदी महाराज, हाँ। पार्वती है कहाँ?" "अंदर है।" जय हो। तो कथे, "अच्छा, तो का करत हे?" तो कथे, "स्नान गे हे।" अउ पार्वती जइसे नहात रहे पानी में, शंकर भगवान के परछाई पहुंच गे। जय हो। बोल दे शंकर भगवान की जय। तब पार्वती गुस्सा के मारे बइला में जाके कथे, "ए नंदी महाराज, तोला मैं चौकीदारी बर रखे रहेंव, हाँ। अउ महादेव ला अंदर में आन दिए। जाओ, आज के बाद तैं मोर मंदिर म झन रहिबे।" जय हो। बोल दे शंकर भगवान की जय। अउ गुस्सा के मारे पार्वती अमावस्या के रात में जो मइल के सिसका ल छोड़ाइस तो कहिबे। जय हो। धरा रा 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 रा। आहा। मइल ल छोड़ाते हुए एक पुतला के निर्माण करत हे। पुतला के म जीव पार दिन। जय हो। ए पेट वाले ह तो भइगे, ओ मही ह पेट कस करहूं तहे मोर ह बन। जय हो। त ओ पुतला म जीव पार दिन। हाँ। अउ ओ पुतला कथे, जो आज्ञा मातेश्वरी। जय हो। मैं कौन हूँ? पार्वती कथे, तैं मोर बेटा अस बेटा। जय हो। त नाम क्या है? तो कथे, बेटा, मैं गौरी हूँ और गौरी अपने गणना से तुमको उत्पत्ति की है। आज के बाद तुम्हारा गणपति नाम होगा। जय हो। बोल दे गणपति महाराज की। क्योंकि गौरी के गणना से गणपति हुआ है। जय हो। त कथे, क्या आज्ञा है? तो एके ठी आज्ञा है, जो संतान अपनी माँ की सेवा करता है, हाँ। वो संसार में ऊंचा पद कहलाता है। जय हो। वही बैकुंठ से ऊंचा गौलोक धाम जाता है। जय हो। अउ जेन माँ बाप के सेवा नहीं करे बेटा, चाहे कतको यज्ञ, पूजा पाठ, अश्वमेध करवा ले, वो नरक के ही अधिकारी होथे। जय हो। क्योंकि जो माँ बाप का इज्जत नहीं करता, जो माँ बाप की सेवा नहीं करता, जेन माँ बाप ला जबान लड़ाथे, आंख देखाथे, वृद्धाश्रम में भेजाथे, ओला भीख मंगवाथे, ओखर आत्मा ला कलवाथे, वो हमेशा नरक के भागीदार होथे। जय हो। अरे का होथे, नानकन म हमन जिद्दी करत रहेन, हमन नादानी म का का नहीं करे हन, वो कितना सहे हे, और हमन माँ बाप ला समझन नहीं, जीवन धिक्कार हे। जय हो। पार्वती ऐसे ज्ञान देते हुए गणपति महाराज ला कथे, बेटा, का बात है? ये मेरी आज्ञा है कि जाओ, यहाँ दुआरी में बैठे रहिबे, हाँ। अउ कोनो ला आन जान झन देबे। जय हो। दानव मानव पशु पक्षी देवी देवता कुछ भी हो, हाँ। हवा पानी सब रोक दो। वाह भाई वाह। गणपति महाराज कथे, हवा पानी रोकही वो? हाँ। तो कथे, हाँ, हवा पानी बंद कर दो। जय हो। ओ my God, हवा पानी बंद होही त जीना मरना हराम। जय हो। अब बिचारी अंदर चल तो दिस। हाँ। और कथे, माँ, एक थोकन, अउ जैसे माँ ले कहूँ लड़ाई हो गेन ता, तो मूसल ला धरा दिस, ओ कपड़ा कूटे ला ला। जय हो। धराइस कथे, "इम ठठाबे अच्छा कथे।" जय हो। अब कहूँ मोला भूख लगिस ता, बिचारी ह मोदक बनाए रहे, "ई ला खात रह बेटा।" जय हो। मोदक नी कम पात ह, मोमोस कस। जय हो। चिरई अंडा, आई ना, ओइसने धरा दे। अब कथे, "अम्मा, कहूँ मान ले जाए, कहूँ मैं लइका जात असकिटिया गे ता, त मुसवा दे दिन खेलत रहिबे," कहिके। जय हो। अब मुसवा एती ले ओती कूदय, बिचारा अपनो कूदत रहे। अब बिचारी पार्वती अंदर गइन तो, अउ लइका बइठ गे मुसवा ला धर के। जय हो। ओतके जुवर अचानक भट ले डेग डरिस काला। आगे भोला गा ये दे आगे ना। आगे भोला गा वो दे आगे ना। कैलाशपति हाथ में त्रिशूल और डमरू धर के अलख निरंजन। लइका देख के अकबका गे, दादा। ए सरधंग कोने आवत हे? अच्छा। आगे भोला गा ये दे आगे गा। वो दे डमरू के बजैया, आगे भैया गा। अलख निरंजन। गणपति महाराज कथे, "ओ बाबा, इधर कहाँ आ रहे हो?" शंकर भगवान कथे, "लो, मोरे घर ए, मोला कैलाशपति कथे। मैं इहाँ के कैलाश के पति हूँ। आ ये मोर पटरी ल बिगाड़त हे रे, बीच रोड म चक्का जाम खड़े हे शूटिंग वाले कथे।" जय हो। तो कथे, "कैसे? कैसे?" तो कथे, "तैं कोन तेला बता।" तो कथे, "तैं पहिली बता।" हाँ। What is your name? What is your name? तो कथे, "हाँ, माय गौरी पुत्र गणेश।" गौरी हा मोर दाई ए। हाँ। पार्वती हा मोर दाई ए। हाँ। शंकर भगवान कथे, "पार्वती हा तो मोर बाई।" जय हो। का? त कथे, हाँ, पार्वती जब तोर दाई ए, त पारेवती ह मोर बाई ए। ये आंय बांय मत गोठियाव कह। मेरे दाई के बारे में मत बोलना। हाँ। अरे मैं तुम्हारा बाप हूँ रे रिश्ता में। त कथे, ए, वो इसना इसना बाप रेंगो कहत। कोनो भी बाप बन जाओगे यार, हमर दाई बताए नहीं कुछू ना। शंकर भगवान गुस्सा के मारे कहे, हटाओ इसको कहत। अउ टेंशन के मारे फेर कैलाश चल दिस। हाँ। भोले बाबा का दरबार कैलाश है, भोले बाबा का दरबार कैलाश है, जो भी मांगो सो देने को तैयार है, जो भी मांगो सो देने को। भोले बाबा का दरबार कैलाश है, भोले बाबा का दरबार कैलाश है, जो भी मांगो सो देने को तैयार है, जो भी मांगो सो देने को। बंद करो! आज कुछ नहीं मिलने वाला। हाँ? टेंशन में हूँ आज कहत हे। अच्छा। बइला महाराज कथे, क्या टेंशन में हो? जरा वो टेंशन को तो बताओ। जय हो। अउ का टेंशन को बताऊंगा, रात दिन चढ़ा हूँ तुम्हारे ऊपर, नहीं जानते कहत। हाँ। जाओ उस बालक को समझाओ, ओ लइका ला ओदे रोड में खड़े हे तेला कह। हाँ। लइका ला देखिस बइला हा, अम्मा, जय हो। अम्मा। जय हो। लइका कथे, काय अपन अम्मा ला खोजत आवत हे हरे? हाँ। अम्मा। कथे, आ, आ, एक तोर ददा आ रिहिसे, फेर अम्मा, अम्मा कहत। जय हो। सढ़वा बइला पहुंचिस तो महाराज, धरा रा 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 रा। अम्मा। अम्मा। बइला के पूछी ला धर के जो घुमाइस तो महाराज महादेव के गोड़े फेंक दे। ओ अम्मा, अम्मा कहत रहे, पापा मेर पहुंच गे। कहत हे, अम्मा। शंकर भगवान कथे, तोर पापा आंव बेटा, अम्मा कहाँ नरियात हे? तोला अम्मा ला भिड़ा रहेंव खोजे ला, त पापा मेर आ गे। ओ my God, का करिहा? हाँ। इसने लड़ाई चे कहत हे। हेलो। आय? हाँ जी, यह आयोजन आप फेसबुक पेज में कृति कला साहित्य परिसर में देख सकते हैं। आप लाइव देखिए, सब्सक्राइब कीजिए, बेल आइकन को जरूर दबाइए। कृति कला साहित्य परिषद फेसबुक पेज में देखिए। काय सब्सक्राइब करा कथे का ओ? ए शरद भैया के जी, कृति कला साहित्य परिषद। स्प्राइट दबा कथे काय? दबा दे बटन ला कहत हे त नहीं। जय हो। तो शंकर भगवान के गुस्सा ला देख के लाइव देखिए यूट्यूब में। त मोला तो देखत हे यूट्यूब मा लाइव प्रसारण। तो एती इंद्र आगे, एक ठन हाथी मा 12 ठी सूंड़। हाँ। ए खसको उधर कहत हे। जय हो। ओती ले आगे कौन? कौन? ब्रह्मा जी आगे। हाँ। ब्रह्मा जी ला कथे, गणपति महाराज कथे, ए बाबा, सियान आदमी हो गे हस। हाँ जी। अउ तोर उमर टर गे, पर गे, लर गे। हाँ। अब जा, दाढ़ी मेछा पाक गे, बइठ रे। वाह भाई वाह। कौन हो? त कथे, बेटा, मैं सृष्टि रचात हंव। त तोर सृष्टि ले एती झन रचा, ओ डहर जा। जय हो। लड़के हैं, लड़कपन करते हैं। सियान आदमी जेखर संग म रहे सियान, तेन धरे सबके ध्यान। ओ जा ब्रह्मलोक म कह। हाँ। बिचारा कमंडल धर के रेंग दे। हाँ। अब ओती ले आवत हे कौन? कौन? हाथ में करताल लेके, लक्ष्मी नारायण नारायण हरि हरि। नारायण नारायण। ब्रह्मा जी कहत हे, बेटा लहुट लहुट, पीछू गोड़ लहुट कहत हे। हाँ। कैसे पिताश्री? अरे पिताश्री झन करे, ओती लड़ाई होत हे। जय हो। तो किधर? ओ कैलाश डहर। जय हो। तो कथे कैलाशपति डहर, तो कथे हाँ। विष्णु भगवान ला बता दिस, नारद का मतलब होता है नारा लगाना। जय हो। नारा लगाना। अब वो नारायण ला जाके बता दिस, नारद जी झकना के उठ गे। जय हो। नारायण कथे, ए गरुड़, एती आ यार, का बोकर बोकर देखत हस? हाँ। आज कैलाश जाबो, कोन लइका उपद्रव करत हे ता। अउ गरुड़ जी अपन पंख ला फैलाइस तो कहिबे। हाँ। वो तो धीरे धीरे वहाँ उड़न लगे। वो तो धीरे धीरे वहाँ उड़न लागे। जहाँ सबे कैलाश मा बैठे गा। विष्णु भगवान कथे, "ए बालक, तीन हठ को हटाओ, बाल हठ, नारी हठ और राज हठ। सीधा ही से हट जाओ यहाँ से, नहीं तो यही गदा म।" सुधरी जबे। हाँ? गणपति महाराज कथे, "ओ चक्रधारी, छोटा बच्चा जान के मुझको ना चमकाना रे। छोटा बच्चा जान के मुझको ना भड़काना रे।" भइगे। एमन तो बॉम्बे ले आए हे। ओइसनेच वाला ए, ढिंटी तना नाना वाला। त गणेश भगवान ला जब गदा म, जब शुरू करे महाराज, वो विष्णु भगवान के गदा लूट के विष्णु, जय हो। विष्णु कथे, "हाँ।" जय हो। कथे, "जाय, वही बैकुंठ हर जाय।" वाह भाई वाह। जब विष्णु भगवान ला गदा पड़े महाराज, हाँ। शंकर भगवान के हृदय दहल गे। अरे ए मूर्ख बालक, हाँ जी। तुझे ज्ञात नहीं, हाँ। मैं देव में देव महादेव। वाह भाई वाह। त्रिशूल उठाए महाराज, हाँ। शास्त्र में वर्णन हे कि जैसे त्रिशूल ला पकड़े तो सही डमरू बाजे लगिन। जय हो। डम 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 डम। जय हो। जब डमरू के आवाज सुनिस, पार्वती के आंखें फड़कन लगिस। हाँ। पार्वती समझ गे कैलाश में डमरू बजत हे, यानी अनर्थ होने वाला हे। वाह भाई वाह। त्रिशूल ला जैसे धरे, हाँ। पार्वती वैसने अपन कपड़ा ला धरे। वाह भाई वाह। त्रिशूल ला जैसे छोड़िस महाराज, वैसने पार्वती अपन पानी ला छोड़ दिन। जय हो। अउ जैसे त्रिशूल वो लइका के तीर म जावय, हाँ। वैसने पार्वती दरवाजा के तीर म आवय। हाँ। जैसे जैसे वो त्रिशूल लइका के गला डहर ला छुए बर करे, हाँ। वैसने पार्वती कपाट ला छुए बर करे। वाह भाई। अउ जैसे वो त्रिशूल लइका के गला ला धर काटिन महाराज, हाँ। भड़ांग ले दरवाजा ला खोल। वाह भाई। बोल दे गौरी पुत्र गणेश भगवान की जय। हाय मेरे पुत्र हाय। मेरे पुत्र को किसने मारा? हाय परमात्मा, मेरे संतान, मेरे लाल को किसने मार दिया? मैं माँ हूँ और माँ ही जानती है कि लाल का मतलब होता है क्या। अपने खून से सिरजा सिरजा के अपने पुत्र की मैं शरीर को बनाई हूँ। आज इस पुत्र को लाड़ प्यार करके मैं बढ़ा के यहाँ इस आंगन में खेलने के लिए छोड़ दी। मेरे पुत्र की हत्या किसने की? नारद जी कथे, हो गे, हमर काम नहीं बाँचय कहा। पार्वती कहती है, हे देवताओं, आप तो देव के देव महादेव के संग है, मेरी संतान की हत्या किसने की? देव का मतलब होता है दया करना, मेरी संतान की रक्षा क्यों नहीं किए, क्यों नहीं किए, क्यों नहीं किए? किसने मारा? कौन है? कौन है? कौन है? कौन है? ब्रह्मा जी सिर झुकाए, भगवान विष्णु सिर झुकाए। कौन बताए कि कौन, किसको, किसने मारा? पार्वती कहती हैं, सुन लो, आज देव सभा सुन लो, शायद तुम्हें ज्ञात नहीं, निस्वार्थ प्रेम करने वाली केवल माँ होती है। जय हो। और माँ से बड़ा कोई प्रेम निस्वार्थ नहीं कर सकता। जय हो। और इस माँ की श्राप से बचने का उपाय भी कोई नहीं है। सामने आओ, सामने, जिसने भी इस अपराध, जघन्य अपराध, बाल हत्या का अपराध किया है। महादेव कथे, मैं जांव ददा, नी तो नी बांचे, कहत हे मोर। जय हो। पार्वती को समझाते हुए महादेव कहते हैं, गौरी, मैं हा धसाए हंव। जय हो। नारद जी कथे, हाँ, हाथ म डर नहीं, फूल म डर ही करे हे। एती झन लाहा तुंहर ला, क्रोध ला। तब जाके पार्वती कहती है, महादेव, आप तो दया के सागर हैं। नारद जी कहत हे, सुनबे तहीं हर रस्ता के देवता सस्ता अस। जय हो। अउ सस्ता के देवता रस्ता म बइठे रथस। एक लोटा पानी तो देता, हम मनवांछित फल पा। जय हो। महादेव को पार्वती कहती है, क्या? मेरे पुत्र को जिंदा करो। जय हो। कहत हे, नहीं, I no go। जय हो। What nonsense, my foot, कहा। कैसे? तो कहते, हाँ, इतना सुंदर पुत्र तो बनाए, मगर पुत्र के लायक नहीं। गौरी, तुम पुत्र का मतलब समझती हो? पुत्र का मतलब होता है पितरों को तारने वाला, जय हो। पिता का सहारा बनने वाला, पवित्र कहलाने वाला। ये पुत्र के लायक नहीं है, इसलिए उसके सिर को मैंने अलग कर दिया है। जय हो। आने मुड़ी जोड़, ओखर मुड़ी ह ठीक नहीं है, मोर माथा ला इसने खराब कर दे। पार्वती कथे, ओला जिंदा करा, नहीं तो फेर जिंदा नहीं छोड़हूं तुंहर संसार। जय हो। तुम तो कालों के काल हो और मैं महाकाली हूँ। जय हो। काली काली महाकाली, काली काली महाकाली कपालिनी, दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते। शंकर भगवान कथे, सुन ना, ये बात बता, ये लड़ाई के जड़ तैं अस। जय हो। ये लड़ाई के जड़ तैं अस। कैसे? वो अंदर के तरी के भीतरी म काय करत रहे, तेला बता। हाँ। एकरे बर तो ये कांड होय हे, मर्डर कांड। ते बताव अंदर, भाई तैं मोर पत्नी अस, जब मही नहीं आहूं, पत्नी के दर्द ल मही नहीं जानहूं, तो कोन जानही? हाँ। कथे बतांव, तो कथे हाँ, अउ नहीं बताहूं त लइका ल जिंदा नहीं करूं। जय हो। तो उस गुफा के अंदर मैं क्या कर रही थी, बताऊं? क्या? तो बोल, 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 काय बोलत हस? तो कथे, मैं टोनही सीख रही थी। ओइसने सीखबे अंदर म जाके? तो कथे, हाँ, वो अंदरे म सीखत रहेंव, अउ तोला झन जानही कहिके ये सब कुछ चरित्र ला करेंव, अउ बीच म आके तैं विघ्न बाधा कर दिए। महादेव कहिस, अच्छा बनिस रे, एकरे बर टोनही मन मारे जानथे, जियाए नी जाने कहिस। बीच म भंग कर दिए तो बनिस गे कहथे, ना तो दादा, नौ दुर्गा तैं हा, तैं हा, तैं हा कहाए ओ गौरी, नौ दुर्गा तैं हा कहाए। ये मैया नौ दुर्गा तैं हा, तैं हा, तैं हा कहाए ओ गौरी, नौ दुर्गा तैं हा कहाए। ये मैया नौ दुर्गा तैं हा, तैं हा, तैं हा कहाए ओ मैया, नौ दुर्गा तैं हा कहाए। पार्वती कहे, महाराज, हाँ? तंत्र मंत्र यंत्र जादू टोना आपके पास है, हाँ। और मेरे पास नहीं, इसलिए उस मंत्र को सिद्ध करने के लिए मैं गुफा के अंदर घुसी थी। हाँ जी। अउ तैं करबे त चमत्कार, अउ हमन करेन त अत्याचार। हाँ जी। अउ तोला बैगा कहथे, हमन ला टोनही कहथे। हाँ। हैं? तो ये गलत है ना महाराज। तो कथे पार्वती, ध्यान देवा मोर कोती। लइका जन्माए अउ ददा ह गम नइ पाए, ये ह इंसल्ट नो हे, अपमान नो हे? हाँ। मेरा क्रेडिट खराब नहीं कर दिए? पार्वती कथे, अतका बड़े देवता आंव कथस, अपने लइका ला चिन्हे नइ पाए, हैं? लइका मोरे त तोर नो हे। हाँ। शंकर भगवान कथे का? का? अ येला नइ जानन गजा मोर रथिया के झगड़ा ला नइ जानन। येला नइ जानन। बोल शंकर भगवान की। आप मन शिव पुराण के कथा सुने हव, अच्छा लगत होही ताली बजाहा, अउ नहीं तो चुपचाप पतली गली से निकल जाहा। कहे अर्जुन, क्या बात है? मैंने सतयुग का बात तुझे बताया। हाँ। और एक झन लइका के नाम बताया। कौन? कौन? बोल दे गणपति महाराज की जय। ये सतयुग म बिन ददा के लइका हे। हाँ। अब बताऊं? का? येला नइ जाने हो, वोला नइ जाने। काला काला नइ जाने हो, येला नइ जाने। कहे ये तो सतयुग के बात हे। हाँ। अउ त्रेता युग में बताऊं? का? बिन दाई अउ ददा के लइका होगे दादा। अर्जुन कहे, माँ कसम तहूँ भला लगे हस यार, कहत। हाँ। सतयुग म बिन ददा के लइका बताए, अउ त्रेता युग म बिन दाई अउ ददा के लइका होही जी। हाँ। एती के मन काखर लइका हे बिन दाई ददा के? कोन कोन भागवत सुने, हाथ उठा। अब कहाँ उठा? नहीं उठा। भागवत का मतलब होता है भावनाओं की कथा बताना। जनरल नॉलेज वाला ये कथा भागवत के। एखरे बर तो मरे हुए जीव घलाव सुनथे जनरल नॉलेज के कथा ला। हाँ। कि हमन जीवन में का का नहीं कर पाए, अब आबो त करना पड़ही कहिके सुनथे। मर्यादा कथा रामायण हर हे, और जनरल नॉलेज वाला बोल दे श्रीमद् भागवत पुराण की जय। राम भगवान के 12 अवतार कला के होरिस हे, 12 कला के, और कृष्ण भगवान के 16 कला हे। जय हो। है ना? तो जोरदार ताली, बोल दे श्रीमद् भागवत पुराण की। ओहू कोती के मन बजाए करा, ओ कैमरा में आही तुम्हार फोटो हा कथों में। कैमरा वाले हा जुलूम कर करके लेथे, बने ताली बजाथे तेखर मन के। ओ काय कथे, जुलूम काय कथे? Zoom, zoom. Zoom. ओ दे देखे, वइसने जुलूम कर करके लेथे ओमन बिचारा। जय हो। आए? तो त्रेता युग में बिन दाई ददा के लइका काखर हे? काखर हे? कोन हे? बिन दाई ददा के लइका कोन हे? कोन हे? मैं। बजाओ ताली। अउ सही बजावत हे मन ओ, ओखरे डहर हो जहा का हो? हैं? त बिन दाई ददा के लइका काखर हे? कोन हे? बताओ महाराज। श्री राम जय राम जय जय राम। बोल मर्यादा पुरुषोत्तम राम की। श्री राम जय राम जय जय राम। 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 श्री राम जय राम जय जय बोल मर्यादा पुरुषोत्तम भगवान की। त बहिनी, ये त्रेता युग के कथा हे। हाँ। 14 साल के बनवास राम ला जब मिलिस ना, हाँ। अयोध्या में जब वापस आइस, हाँ। रावण में जाके विजय प्राप्त होके, हाँ जी। पापी के संहार करके, भक्त मन ला तार के अयोध्या वापस लहुटिस। और जब सिंहासन में, बोल दे सीता के पति राम भगवान की जय। जब सीता राम जब बैठिस आसन में, तो यही संसार कहे लगिन का? का? एक झन कपड़ा कचइया मन कथे, कस जी, ए निर्मलकर भइया, का ए? एहा वही दशरथ के बेटा ए का? त एक झन मेलाराम साहू भइया कथे, हाँ, वो तो आय, वही तो आय का। जय हो। त कथे, ये वही दशरथ का पुत्र है जो पत्नी के प्रेम में भगवान अवतारी मर्यादा पुरुषोत्तम राम को 14 साल के वनवास दे दिया। जय हो। बोल दे सीतापति रामचंद्र की। जय। त वही दशरथ अपन पत्नी के प्रेम के चक्कर में घोषणा कर दिस कि मेरा बेटा राजा बनेगा, अउ वो पत्नी के प्रेम के चक्कर में, वचन के चक्कर में, दशरथ कैकई के चक्कर में देखो, 14 साल का वनवास दे दिया। जय हो। अउ अपने हार्ट अटैक में मर गे। जय हो। दशरथ हार्ट अटैक में मर गे। हाँ जी। अउ फेर ओखर बेटा मर्यादा पुरुषोत्तम राम भरत ल बइठारे ल गद्दी म छोड़ के लक्ष्मण ल बइठार लेतिस, शत्रुघ्न ल बइठार लेतिस, अपन पत्नी ल बइठारे फेर। जय हो। कोन कहत हे? बोल दे निर्मलकर महाराज की। जय। ये शब्द के इशारा ल भगवान मर्यादा पुरुषोत्तम राम समझ गे। जय हो। कि मोर पत्नी सीता बइठे हे त ये मला एखर छाती म कोदो दरत हे। जय हो। सीता ला कहत हे, सुनत हस, ध्यान देत हस ओती? प्रजा मन कई झन उठ उठ के रेंग दिन ना। त कथे, ए आगू म बइठे रिसे ना, ते मन काबर रेंगिन जाने? काबर? भजन कीर्तन सार हे। हाँ। आ ये उठ उठ के रेंगइया मन सब बेकार। जय हो। हमन ठेका बिहनिया ले हन अउ रथिया नी ले हन। हमन भागवते सुनबो, महाभारत नी सुनन। अर्जुन कथे, ओमन खाए लगे हे, खावा तहाँ, गावा तहाँ, फेर आवा। जय हो। वही तो ड्यूटी हे 9 दिन के कहत। हाँ। त क्या बताऊं? तो कथे, का बताबे? मोला एक बात समझ नहीं आथे। का बात हे? सब बात तो ठीक है, परंतु जानकी, तुमको जानकारी रहना चाहिए कि संसार में हम जग कल्याण के लिए अवतार लिए हैं। हाँ। मर्यादा पुरुषोत्तम राम हैं। हाँ जी। हम जैसे करेंगे, वैसे हमारे संतान करेंगे। वाह भाई वाह। अब आजकल के नारी मन कथे, हमर नान के लइका कतका टैलेंट हे ओ। जय हो। मोबाइल कोचकथे, अपन पापा ला चीन डरथे। जय हो। ओला अंकल कहथे, जय हो। ओला आंटी कहथे, जय हो। तहाँ घंटी ला बजा। जय हो। तो बहिनी हो, मैं यहू बात बता दंव, जनम कुंडली महाराज नी बनाय, महतारी मन बनाथे। कैसे? 9 महीना ले जो पेट म रथे ना, तो महतारी मन 9 महीना तक ओ लइका ला सिरजाथे। जइसने खाहा, जइसने पीहा, जइसने सोचिहा, जइसने देखिहा, जइसने जाहा, जइसने देहा, जइसने लेहा, तइसने पहा। जय हो। अब आजकल के मन कहाँ कुकर के सीटी कई ठन परत हे, मोबाइल ल टेकाय, "हाँ मम्मी, मोर सास ओती गए हे, ले बाद म गोठियाबो।" जय हो। अउ मन कथे, "हाँ पापा।" अउ गए कुकर ह ओढ़। जय हो। के सीटी परत हे, ओला खुद गम नहीं हे। हाँ। रात दिन अउ पति मन बिगाड़त हे पत्नी ला। कैसे? ए, तो कोई भारी काम मत करना, बच्चे को धक्का पहुंचेगा। जय हो। तो कहाँ धक्का, बाढ़न भर दे तो धक्का मार के निकालही हो। जय हो। पहिली के नारी मन कैसे खेती किसानी करे कस बहिनी? हाँ। हैं? झउहा झउहा गोबर कचरा ल करन, हमर लइका बुलंद रहे। अभी के टूरा मन फोसवा दे जा। जय हो। प्रसाद ला ले आदमी तो हाथ पिराता है कथे। जय हो। अब हमर छत्तीसगढ़ के गांव के लइका देखबे, रेमट भले चुचुआत रहे मगर बोहे हे टमटम। जय हो। हमर लइका मन घाम म घूमत रथे, ठंडा म अइसने घूमत रथे, ओला जुड़ सर्दी नहीं धरे, नहीं गो। हाँ। अरे टूरा मन ला का बताओं रे, ता तो मैं बइहाए खबर रे। तब वो ददा मन कहत रथे, "तुम कुछ भी काम मत करना," तो बिचारी ओहू मन के का दोष हे, तुहरे मन के दोष हे। मोबाइल ल बइठे बइठे कोचकत हे। अब वो लइका होवत हे, त दाई अपन दाई ददा बना, ओ झन पूछा, वो मोबाइले म खेलत हे वो लइका। तो दाई ददा हो, ए भविष्य ल मत बिगाड़ो। मैं पंडवानी गाय आए जरूर हंव, मगर कुछ कुछ कथा भी बतात हंव। ये ज्ञान के माला ल धरव, क्योंकि हमर मंडली के नाम हे श्री माया पंडवानी। ये माया म रहि के पंडवानी के वाणी के द्वारा आप मन ला ज्ञान बताए जाथे। काबर? पंडवानी तो सब सुने हा, सब देखे हा, तीजन बाई ला कोन नइ जाने? जेन तीजन बाई ला नइ जाने, तेन दुनिया ला नइ जाने। जय हो। आज छत्तीसगढ़ बने हे, आज छत्तीसगढ़ के शान हे, मान हे, सम्मान हे, तो कारण तीजन बाई हे। जय हो। जो छत्तीसगढ़ी बोली ला लेके, अपन परंपरा ला लेके देश विदेश पहुंचे हे। जय हो। एक बार जोरदार ताली, बोल दे मोर छत्तीसगढ़ महतारी की। जय। तो दाई ददा हो, जिहाँ के खावा, तेखरे गुन ला गावा। अब हम मन के समय होवत हे, है ना? तो अच्छा लगत होही तो ताली ल बजा दे करा, पैसा नहीं लगत, तुहूँ अलग कथो। बोल दे वृंदावन बिहारी लाल की जय। तो मर्यादा पुरुषोत्तम राम सीता जी ला कथे, जानकी, संसार के लिए करना पड़ेगा। अउ बिचारी हा चल देथे महाराज। हाँ। अउ रातों रात अयोध्या ले बाहर चल देथे। लक्ष्मण जी जाके छोड़ देथे महाराज। हाँ जी। अउ वहाँ वाल्मीकि आश्रम में छोड़थे, अउ वाल्मीकि आश्रम में छोड़थे त बिचारी सीता जी ह गर्भवती रथे। जय हो। अउ वहाँ ले अयोध्या में गम नी रहे के लइका सीता जी के होगे। ओ लइका के नामकरण धरे जाथे वाल्मीकि जी का। का? बोल दे लव महाराज की, लव महाराज की, लव महाराज की। अब वो लइका जइसे जइसे सुंदर बाढ़थे, खेलथे, कूदथे, अब वो लइका मड़ियात रथे महाराज। अउ लइका मड़ियात रथे त सीता जी कथे, गुरुदेव, वाल्मीकि हर रामायण ला लिखत रथे। तो जानकी जी कथे, गुरुदेव, लइका ला देखिया, मैं स्नान दे जात हूँ। जय हो। स्नान दे के मतलब का होथे? बाल कथे काय मन? नहाय। जोरदार ताली दादा। जय हो। मैं तो आजो ल कथों बहिनी तोर भांटो ला, स्नान दे जहाँ जी से। हमर गांव म तरिया हे, छत्तीसगढ़ के त नहीं। हाँ जी। अउ कई ठी गांव म तरिया नहीं हे। मैं बताए थों दाई ददा हो, जेन गांव म तरिया रथे, तेन गांव पवित्र रथे, तेने गांव म देवी देवता के वास रथे। अउ जेन गांव म तरिया नहीं रहे, ते गांव म परिया घला। बोल दे वृंदावन बिहारी लाल की। हमर छत्तीसगढ़ के शान, खेती डोली खार, तालाब तरिया नहर हे, अउ तुमन खेते ला बेच बेच के काय बनावत हे मनो? कॉलोनी। कॉलोनी बनावत हे बहिनी हो। गाय गरुवा ला देखा त कहाँ कहाँ भेजत हे, हैं? नवरात्रि के 9 दिन के रात्रि म रतनपुर म जात जात टुरा मन कथे का, जय माता जी कहते जाओ, आने जाने वाले को चलते जाओ, तुम मत देखो अपने पाँव के छाले को। रतनपुर के देवी कथे आ, तोला खपरिहँव ढरा। जनमाए दाई ददा के गोड़ म तेल नी लगास, हैं? अउ 9 दिन बर तैं हम मछरी ल छोड़ दे हस रे, हैं? अउ 10वाँ दिन म पूजे जाबे अउ मोर नाव लेहे जाबे। हाँ। महामाया ह बोकरा लेथे। यही बोकरा लेवय मोर महामाया। रतनपुर के देवी ह बोकरा लेही। बोल दे महामाया देवी की। जय। तो रतनपुर के देवी बोकरा नी ले। हाँ। ओमन छोकरा लेथे। जय हो। नहीं तो फेर डोकरा मन ला लेथे। जय हो। काबर? काबर? जेखर संग म रहे सियान तेन धरे सबके ध्यान। हाँ। ये सियाने मन तो ध्यान नी धरे। रतनपुर के देवी बोकरा एखर बर लेथे, ओखर गाड़ी काय? शेर। नहीं, हीरो होंडा हे। जय हो, बजाओ ताली। हैं? अरे भैया, जेखर मेर गाड़ी रही, तेन हा गांव जाए से पहिली, जेखर घर के नेवता रथे, तिहां जाए से पहिली पेट्रोल टंकी जाथे। हाँ। त तो तेल भराथे। हाँ जी। अउ वो कहूँ गाड़ी वाले ल कहिहा, "ये मन पेट्रोल पीथे।" पीथे हो? नहीं पिए। पूछा ना, अपन घर के ला कथों मैं। त वइसने देवी देवता ला काबर बदनाम करत हा, बोकरा लेथे कहिके? ओह बोकरा अपन बर नहीं ले दादा, वो शेर बर लेथे। जय हो। काबर? वो शेर बर जब बोकरा लिही त तो भक्त मेर खड़े होही। अउ शेर ह कहूँ भूखाए रही, हबक तो दिही तुमन ला। जय हो। ओह तुहरे सुरक्षा बरे बहिनी हो। हाँ। देवी देवता ला बदनाम मत करो। हाँ। काबर? काबर? सूखा रोटी, भूख मा सुक्खा रोटी मिठाथे। हाँ। भूख में सुक्खा रोटी मिठाथे। हाँ जी। अउ भरे पेट म रसगुल्ला घिनाथे। वाह भाई वाह। मैं नहीं खा सकता बाबा, उल्टी हो जाओ। जय हो। दाई ददा हो, एला समझे के चीज ए। ये सब भागवत पुराण में सब बताए जाथे। आज मोला खड़े करे हे शरद भैया अउ मेलाराम साहू भैया के द्वारा, मैं ला बारंबार प्रणाम करत हूँ। ये ज्ञान के गंगा आज बिचारा अपन कुल परिवार ला तारे बर नहीं, ये गांव ला तारे बर, उबारे बर करवाथे। जय हो। ओखर लिए जोरदार ताली। आज कतका सुंदर यज्ञ करवाथे, ये यज्ञ नहीं, अश्वमेघ के समान। जहाँ श्रीमद् भागवत पुराण में नाना प्रकार के कथा निकलत हे। तब सीता जी जाके वाल्मीकि जी ला कथे, "गुरुदेव, ये लइका ला संभालिहा, मैं स्नान दे जात हूँ।" अउ सीता जी जाथे, तहाँ वो लइका कथे, "अम्मा।" लइका सबसे पहिली माँ कहे ला सीखथे। माँ अक्षर ला भगवान बांटे हे। माँ अक्षर ला बांटे हे। गौ माता ला कहिस ते माँ ला ले ले, अउ कुकुर ला कहिस ओम के अक्षर के ऊ ला ले ले। त कुकुर मन कइसे भूकथे? ऊ। त कुकुर ला ऊ दे हे, अउ गौ माता ला माँ दे हे, ओही त ओम बन गे। बोलते शंकर भगवान की। ये संसार में दो ही का पूजा होता है, कुकुर के अउ गैया के। जोरदार ताली दादा। हाँ, एक बच्चा गुम हो गया है, जिनका नाम है किशन विश्वकर्मा जी। उनके पिताजी का नाम है रामेश्वर विश्वकर्मा जी, गुड़ी वाले। 8 वर्ष का बच्चा है। जो कोई भाई, बहन, माता पिता जो देखें, इस बच्चे को कथा पंडाल में लाएं। बच्चे का नाम है किशन विश्वकर्मा, जो गुम हो गया है। उनके पिताजी का नाम है रामेश्वर विश्वकर्मा जी। बच्चे का उम्र है 8 वर्ष। कृपया सभी भाइयों से निवेदन है कि आसपास देखें, वो बच्चे को कथा पंडाल में लाएं। कइसना कलर के पहिने, नहीं बताया ओला। कोनो लइका थोड़ी उठा के ले आबो। कइसना कलर हे लइका के पहिने तेन कुर्ता मन हा कहत हंव। अब ओला मुंह नहीं पता हे। महाराज दौड़ा तो देखा तो कोन रपाई के काय लइका ला वो। त ओ लइका धरा कथे, त लइका कथे, "माँ, मैं भी जाहूँ।" भाई के ना रे, महूँ जाहूँ। ओ तोरे कथा के नाम से ओ लइका गुम होहे। मोरे नाम लेके गंवा गे लइका। हाँ। हाँ महाराज। हाँ, लइका चोर झन आय रहे तहाँ वो, अइसने झन घूमे करा, बिल्ला ला दुनू लगा के घूमे करा। त वो लइका के हठ के कारण वो महतारी जानकी ह लव ला धर के लेग जथे। अउ वाल्मीकि जी ला समझाय रथे कि लइका ल देखे रहे कहिके, अउ वो स्नान दे चल दिस। अउ एती वाल्मीकि जी कथे, "कहाँ गे ददा?" ओला जब खोजे शुरू करथे महाराज, वाल्मीकि जी डरा जथे कि अरे बाप रे, लइका ला कहूँ शेर भालू तो नहीं खा दिस। एखरे बर जेन कुश के आसन म बइठे रथे, ओ कुश के आसन के कुश ला निकाले शुरू करथे महाराज। अउ ओ कुश ला अइसे बनाथे जइसे दुर्गा बनाने वाला पैरा के ढांचा बनाथे। जय हो। वइसने वो कुश के जब लइका बनाथे महाराज, अउ वो लइका कुश के बनाय रथे, तेमा जीव पार देथे। जय हो। बोल दे कुश महाराज की। अउ वो कुश ला समझा देथे, बेटा, तोर अम्मा नहाय लगे हे, जिधियाबे, काबर नहीं लेगे, काबर नहीं लेगे कहिके। अब ओतके जुआर वाल्मीकि जी वो लइका ला बनाय रथे, अउ फट ले सीता जी आ जाथे। जय हो। आगे भवानी ये दे आगे गा। आगे भवानी ये दे आगे गा। लइका ला वो हा धर के। है गे। अब वाल्मीकि जी कथे, "कस वो जानकी, हाँ। ये लइका काखर ए?" कथे, "गुरुदेव, ये लइका ला त मैं संग म लेगे रहेंव।" हाँ। त कथे, "दादा, ये लइका ला शेर भालू खा दिन कहिके जानकी, हाँ। मैं अपन कुश ला निकाल के लइका ला मैं बना दियेंव।" हाँ। हे जगदम्बा, हे जगतारण, हे आदिशक्ति महामाया, आपके क्रोध के शिकार ना हो, इस डर के भय के कारण मैंने इस कुश को निकाल के पुत्र का निर्माण कर दिया है, अब इसको मैं समाप्त नहीं कर सकता। हे भवानी, हे जगदम्बा, इस पुत्र को स्वीकार करो, ये आप ही के नाम से बना है। माता जानकी जी ओला धारण कर लेथे। जय हो। कहे, गुरुदेव, मैं अपने पुत्र जैसे ही रखूंगी, और पुत्र जैसे ही क्या, ये संसार में जितने भी जीव हैं, वो मेरे ही तो पुत्र हैं। बोल दे कुश महाराज की। तब जाके वाल्मीकि कथे, जानकी, ये तुम्हारा पुत्र तो नहीं, न राम का पुत्र है, और आप दया के सागर हो, इसलिए इसको स्वीकार करने के लिए मैं आपको बारंबार नमन। बोल दे मर्यादा पुरुषोत्तम भगवान की। तो दाई ददा हो, बिन दाई ददा के लइका कोन रहिसे? कोन रहिसे? कुश रहिसे, जेला माता जानकी जी स्वीकार करिसे। जोरदार ताली ददा। बोल दे सीतापति रामचंद्र की। हमर छत्तीसगढ़ के कथा मन ला जाने अउ समझे करव, ताकि जेन रामायण ला हमन सुनत हन, जेन कथा ला हमन जानत हन, तेखर बारे म अपन लइका मन ला बताई तो सही, है ना? हव, हमर छत्तीसगढ़ के तो वही गोठ हे, कौआ ह कान ला लेगे त कौआ ला दौड़ावा कथे, टमड़ा झन। त दाई ददा हो, संसार में कथा म तरथे आदमी हा, जब वो कथा ला धरथे तव। बोल दे वृंदावन बिहारी लाल की। अर्जुन कृष्ण भगवान ला कथे, प्रभु, एला हम नइ जानन गा जा मोर रथिया के झगड़ा। एला, एला नइ जानन गा जा मोर रथिया के झगड़ा ला नइ जानन। जोरदार हाथ उठा के ताली। ये तो बिन दाई ददा के कहानी हे। हाँ। आओ एती द्वापर युग आगे। एला नइ जानन गा जा मोर रथिया के झगड़ा। रहा। कहे अर्जुन, याद रखना, इस संसार में जब जब नारी पर अत्याचार होता है, तब तब मैं अवतार लेता हूँ। हाँ जी। नारद जी कथे, देखत हस ए करिया बिलवा ला? हाँ। हैं? अहिरा जात के, अहिरा घर में पालन पोषण हो हे। नारद जी कृष्ण भगवान ला कथे, "ए बिलवा, हाँ जी। ये काय गोठियावत हस ते? कहना अउ करना बहुत अंतर हे।" हाँ जी। कृष्ण भगवान कहिथे का, काले हैं तो क्या हुआ दिलवाले। जय हो। ए रंग ला देख के झन जानबे। हाँ। तो कहे, "का, का, बोल, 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 का बोलत हस तेला?" तो कहे, "हाँ अर्जुन, जब जब नारी पर अत्याचार होता है, हाँ। तब तब मैं अवतार लेता हूँ।" वाह भाई वाह। नारद जी कथे, "अच्छा, कइसे? काबर? कोन नारी के अत्याचार होहे? पहिली तो तोर दाई देवकी ऊपर होहे।" हाँ। तोर दाई देवकी हे, तेखर ऊपर अत्याचार होइस त अवतार लिए, दूसरा अवतारी द्रौपदी रहिसे तोर। हाँ जी। तो द्रौपदी तोर बहिनी हे, अउ आज अतका कन महाभारत करत हस, त अपन बहिनी बर करत हस, काबर? काबर? तोर बहिनी के चुंदी ला झींकिस हे, हाँ। अउ सभा बीच म ओढ़नी ला खींचिस हे। जय हो। त महाभारत करे। हाँ जी। अउ तैं कथस जब जब नारी पर अत्याचार होही, तब तब अवतार लुहूं। तैं अब के नारी मन खुदे अत्याचार करत हे दादा। जय हो। कइसे? कइसे? तोर बहिनी के चुंदी ला झींकिस हे, ओढ़नी ला खींचिस हे, त महाभारत करे। हाँ। अउ कहत हस का? का? जब जब नारी ऊपर अत्याचार होता है, तब तब अवतार लेता हूँ। अब तो नारीच मन अत्याचार शुरू करत। कइसे? ओही नारी मन चुंदी ला कटवावत हे। हाँ। नहीं कटवावत हे? कटवाथे। बराबर कर दो तो यहाँ तक काट दो कैंची में, कहत ले। आजकल के नारी चुंदी ला कटवावत हे, ओढ़नी ला फेंक के टी शर्ट पहिन के बजार जावत हे। आवत हे के नइ आवत हे, तेला दाई ददा गम नइ पावत हे दादा। अब किसके लिए अवतार लोगे कन्हैया? अब तो लाज रखो, रक्षा करो संसार की। ये नारी शक्ति है, ये नारी शक्ति है। कोन कोन नारी शक्ति, हाथ उठाओ। पुरुष मन झन उठा, नारीच मन शक्ति मन उठा। देखव कतका झन नारी मन आए हे। नारी शक्ति हाथ उठा। तुमन छोकरा पिला हो, यही दाई ददा शिक्षा दे नहीं। बहुत सुंदर। जो नारी शक्ति तेने हाथ उठाही। देख हमर छत्तीसगढ़ के ला, नारी शक्ति मन ही हाथ उठा, पुरुष शक्ति मन झन हाथ। कोन कोन नारी शक्ति, हाथ उठाओ, दोनों हाथ को। एमा ले कल ले कुकुर म बइठारबो मां। काबर? काबर? अब शेर मन तो खाली नइ हे, काबर? वही शक्ति बइठे हे जेन शेर म बइठे। जय हो। महूं एक दिन बइठे बहिनी, नारी आंव कहिके। कुकुर पर? हाँ ता। जय हो। हाँ ले भूंक दिस बहिनी। मैं वही दिन ले समझ गे, मैं नारी शक्ति नो हंव दादा। जय हो। काबर? काबर? ये आठ भुजा अष्टभुजी कहाए, अउ सिंह पर करे सवारी। सवारी। शंख चक्र अर गदा बिराजे, त्रिशूल धरे कटारी। बोल दे अष्टभुजी दुर्गा मैया की जय। त बहिनी, जइसे नारी शक्ति अउ कथा, वइसने अपन शक्ति के परिचय करे करा। एक बित्ता मांग भरे से पति हर मांग ला पूरा करथे। सुने, नारी मन के कई झन पति होथे वा? सती मन बताहा, शक्ति मन कथो। के झन पति होथे? सत्यानाश नहीं करत। कइसे? एक झन पति कर। जय हो। हमर तीन झन पति हे दादा। जय हो। बजाओ ताली। जोरदार बजाओ ताली। दू झन बाई कहत त फोकट थोरी कहत। हाँ। अउ तीन झन बाई झन कहिहा, वो तो मोर ले बड़े। जय हो। हर नारी के तीन झन पति होथे महाराज। कइसे? जोरदार ताली बजाहा तभे बताहा। बोल दे वृंदावन बिहारी लाल की। जय। पति का मतलब होता है पद। पति का मतलब पद। पद है, जिससे हमको हर चीज प्राप्त हो। अब मान ले जाए मोर पति ह बगल म बइठे हे, अब कहूँ पड़ोसी ला कहत हंव, "ए जी, ए मोबाइल वाले, मोर बर लिपस्टिक ला दे," बचाही हो मोला? जय हो। ए जी, कैमरा वाले, एब्रो ला दे ना, ओह बचाही मोला ओ? जय हो। अरे भइया, कुछु कहीं खंगही त अपन पति ला बताहा। जय हो। हैं? पति का मतलब होता है, उससे हम सब चीज प्राप्त कर सकते हैं, अपना सुख सुविधा, अपने जीवन की हर चीज प्राप्त कर सकते हैं। पति है, लुगरा मंगहा तो पति ह लाही, हाँ। लिपस्टिक मंगहा पड़ोसी ह लाही, बचाही? तो इसीलिए पहला पति पर्सनली पति। जय हो। पहला पति पर्सनली पति। हाँ। घर ला बनाहा त पति ह बनाही, अउ दूसरा पति कोन ए बता दंव तुंहर मन के? कोन ए? बता दंव, ताली बजाहा तब बता। बोल दे वृंदावन बिहारी लाल की। जय। पहला पति पर्सनली पति, दूसरा मा राष्ट्रपति हे दादा। जय हो। ताली ला तो बजावा हो, सुकुरदुम हो जाता हो तुमन हो। दूसरा पति राष्ट्रपति। जोर से चिल्लाहा कि मोरे भर पति, तुंहरो पति ए ओ हव। तुमन भुरमू ला का कथा, मौसी कथा, का कथा? द्रौपदी मुर्मू ला। पति तो ये राष्ट्रपति है ना, वो पद है, इसलिए उसको पति प्राप्त है, राष्ट्रपति। अरे भइया, घर ला हमर पति बनाही अउ रोड ला तुंहर पति बनाही, ओला तो राष्ट्रीय पति ह बनाही, हाँ। है ना? तो पहला पति पर्सनली पति, दूसरइया मा राष्ट्रपति, हाँ। अउ तीसरा पति तुंहर पति के नाम बता दंव। बता देवा कहत हे। तेला तुम जानिहा। नंबर ला धरे हो हता कहत हे। जय हो। तो तीसरा पति कौन? कौन? जब भरे समाज में द्रौपदी को कहा गया, "ऐ पंचाली, अरे इस सभा में एक पति, दो पति, तीन पति को कौन पूछे, पांच पांच पति बैठे हुए हैं। जय हो। वो तुम्हारी रक्षा नहीं कर पाए, वो तुम्हारे पर्सनली पति हैं।" हाँ। कोन कहत हे? दुर्योधन अउ दुशासन कहत हे द्रौपदी ला। जय हो। तोर पांच पति, पर्सनली पति तुम्हारी रक्षा नहीं कर पाए। हाँ। मेरा पिता धृष्टराज, वो राष्ट्रपति, वो भी तुम्हारा रक्षा नहीं कर पा रहा है। जय हो। बोल दे धृष्टराज महाराज की जय। अंधा कानून है। जय हो। ओ बेचारा अंधरा रहिस, का जाने का होथे ना का, मरा तुमन। हैं? त तोर पर्सनली पति नहीं बचाइस, राष्ट्रपति नहीं बचाइस, बुला ले तोर तीसरा नंबर के पति ला। तब जाके द्रौपदी दोनों हाथ जोड़ के कहे का, बोल दे जगतपति भगवान की। तुम हो एक अगोचर, सबके प्राणपति। स्वामी सबके प्राणपति। किस विधि मिलहु दयामय, सत विधि मिलहु दयामय। मैं तुमको कुमति। ओम जय जगदीश हरे। बोल दे जगतपति भगवान की। त मोरे भर तीन झन पति हे कि तुहरो मन के? कोन कोन तीन झन पति ले हाथ उठाव। मैं आधार कार्ड बनन नहीं दे हंव, बता देत हंव, हाँ, राष्ट्रपति कहे हंव मैं। तीन झन पति नहीं होइस ओ। पति का मतलब होता है पद, जिससे हमको प्राप्त हो। घर बनाना है, पति को कहो, रोड बनवाना है, राष्ट्रपति को कहो, और जीव बचाना है तो जगतपति को कहो। बोल दे वृंदावन बिहारी लाल। अर्जुन कहे कृष्ण भगवान ला, कन्हैया, का कमाल हे यार, भले तो रंग करिया हे तो का होगे, मगर पूरा एला नइ जानन गजामोहन रतिया के झगड़ा। बोल वृंदावन बिहारी लाल की। एला नइ जाने हो, एला नइ जाने। काला काला नइ जाने हो, एला नइ जाने। हेलो, माइक वाले कहाँ गे? हेलो, एला तो हलाहां बाद में मैं। जय हो। त कहे अर्जुन, अब आने वाले कलयुग के हाल ला सुनो। जय हो। त अर्जुन कहे, ये कलयुग में क्या होगा? हाँ। तो कहे, कलयुग में पढ़इया लिखइया वाले के कोई रोल नहीं है। जय हो। कोई रोल नहीं है। हाँ, ये पैसा दे दे के पास होके नौकरी लगे हे, ते मन ला काय गोठियाथा कर। जय हो। तीन ठा रेलगाड़ी एके घांव हपचा के नहीं गम पात। जय हो। ये पैसा देवइया वाले मन के काम। हाँ। अरे भैया, जो लइका दाई ददा मन अतका कन खेती किसानी करके अपन लइका के प्रेम ला त्याग के शहर म भेज के पढ़ात हे मेहनत के द्वारा, अउ ओमन ला अतका कन पैसा धरा के भी नौकरी नहीं मिलत हे, तो जीवन धिक्कार हे। हैं? लइका मन मेहनत कर करके रात दिन, रात अउ दिन करके बिचारा मन मेहनत के द्वारा पास होवत हे। आज गरीब लइका मन के कोई सुनई नहीं हे। अब पैसा दे दे के पास होवत हे अउ नौकरी धरत हे, ते मन ला नौकरी धरावत हा, ओ मोटरसाइकिल चलावत हे, कर मन के, का कथे, काय बनाथे? लाइसेंस। लाइसेंस बनावत हे। ओला बारे नहीं आथे, लाइट ला कतका जोर लिबिर लाबर करना हे, तेला नहीं जानत हे। कतका जोर ब्रेक म दबाना हे, तेला नइ जाने, ब्रेकर ला नइ जाने, अप डाउन काला कथे, तेला नइ जाने, कतका जोर हार्न मारना चाहिए, तेला नइ जाने। अइसना अइसना मन ला तुम नौकरी म रखे। अर्जुन कहे, कन्हैया, तो क्या हो रहा है? तो कथे, सुन, कलयुग में एमए बीए फाइनल करे वाले मन पूरा फाइनल हे। जय हो। मैट्रिक छोड़ के बैटरी म चढ़े, चार्जिंग मोबाइले भर के होवत हे। वाह भाई वाह। तो सुन लो, इस कलयुग में कौन सुकून से जिएगा? कौन? जिसके अंदर में कला होगा। जय हो। अरे नाव गांव ला पढ़े लिखे सीख जा, ओतके काफी हे। हाँ। तहां अपन दाई ददा के सेवा कर, अउ अपन दाई ददा के ला त्याग के तहां शहर म जाके नौकरी करत हस, ओ जीवन भर व्यर्थ हे। जय हो। तैं नाव गांव पढ़े ला सीख जा, जइसे मैं पढ़े हंव महाराज। हाँ, कतका पढ़े? कतका पढ़े बता दो। हैं? 24 पढ़े हंव दादा। जय हो। कइसे? कइसे हाथ गोड़ लमा के पढ़े हंव, कइसे पढ़े? जय हो। 24 पढ़े हंव। तुमन कतका पढ़े? नइ पढ़े? 24 पढ़े त ये नौकरी धरे हंव मैं। जय हो। तो 24 के मतलब नइ समझस महाराज? कइसे? 8 एकम 8। 8 दूनी 16। 8 तिया 24। आठवीं ला तीन बार पढ़े तभो ले पास नइ होय बहिनी मैं। जय हो। बोल दे वृंदावन बिहारी लाल की जय। त मैं जान गेंव कलयुग में दादा कलाकारी ह सर्वश्रेष्ठ हे। चाहे ओला गाय ला आय, बजाय ला आय, नाचे ला आय, कुछ भी करे ला आय, मगर कलयुग में उन्हीं का कल्याण होगा जो कलाकार होगा। जय हो। आज हमर तीजन बाई पढ़े नइ हे, एको क्लास पढ़े नइ हे, मगर ये भगवान के शरण म पहुंच गे, त बिचारी अनपढ़ होके भी हेलीकॉप्टर म उड़ियावत हे, छत्तीसगढ़ के बोली बतरा ला देश विदेश पहुंचावत हे, अउ ठेठरी खुरमी के स्वाद ला दुनिया ला बतावत हे। जय हो। बोल दे वृंदावन बिहारी लाल की जय। तो दाई ददा हो, ये छत्तीसगढ़ म अउ ये हमर देश में कला के बड़ा सम्मान होथे। अपन अपन लइका मन ला कला सिखाए करा। कला चाहे कुछ भी हो, जइसे कृष्ण भगवान 16 कला से जन्म लिया, उसी प्रकार कला वही ला कथे, झाड़ू पोछा घला ओला कला कथे, बेटी मन सिखाए कर। नौकर के भरोसा बिदा करत हे कि रांधे नइ जाने। अउ कई झन बेटी मन दुख पावत हे, कई झन बेटी मन दुख पावत हे। तीजा बार आए रे, का कही जानथस? हमर सास डहत हे। कइसे? शक्कर ला नाप के देथे। त वो बिचारी हा शक्कर ला नाप के नइ दिही त कइसे तोला दे दिही एको बोरा शक्कर ला? काबर? अपन दाई ददा घर लाड़ प्यार से पले हस। हाँ। कभू तो तोर दाई ददा चाय बनाय ला सिखाइस नइ हे। हैं? अउ उहाँ ससुरार म जाके कहूँ मीठा कर देबे, अउ कहूँ तोर ससुर ला शुगर रही त? एखर बर नाप तौल के सास मन देथे दादा। त कई झन बहुरिया मन कथे का? का? सास गले की फांस होती है, ऑपरेशन म नइ निकले, धक्का मार के निकाल। जय हो। सास भी कभू बहू थी। त यहू सास मन कम नइ हे। कइसे? नाटक ला देखत हे, दिया बाती ला। हाँ। दिया बाती ला देख देख के घर घर म आगी लगावत हे। राशि बहू मन ला देवा धीरे धीरे फांसी का। जय हो। बोल दे वृंदावन बिहारी लाल की जय। तो मैं बतात हंव, सास कोई गलत चीज नहीं है, सास का मतलब होता है संस्कार। जय हो। सास संस्कार देती है कि बेटी अपन मइके म जेन सीखे तेन सीखे, ये तो ससुरार ए, मैं जेन सिखात हंव संस्कार, उसको धारण करो। जय हो। बोल दे सास बहू की जय हो। सास बहू की जय हो। सास बहू की जय हो। तोर बहुरिया के घला तो जय बोलवात हंव, काबर नइ बोलस कथंव मैं हा, हैं? अउ बिचारी नइ बोलवात हे, वो मोर सास की जय, हैं? त बहिनी हो, एह जीवन म धारण करे के चीज ए। आज मैं आप मन के बीच म आए तो ये ज्ञान माला ल लेके आए हंव। एला अच्छा लगिस होही तभो ले सुनिहा, अउ नइ लगिस होही तभो ले जबरदस्ती सुनिहा, का करव, मगर फेर ताली बजाए करव। बोल दे वृंदावन बिहारी लाल। आ ये कलयुग में महाराज कथे का? का? छोकरा पीला मन पीते हैं तो जीते हैं। त वो लइका ला सिखाए रथे, बेटा तोर दांत नइ आहे त दाई के दूध पीबे। त वही लइका मन कथे, माँ, पीते हैं तो जीते हैं। त ये टूरा मन घोड़ा कस बाढ़ गे हे, त पिए नइ छोड़े हे, पीते हैं तो जीते हैं। अब मैं एक दिन पूछेंव, "ह गा, काबर तुमन पीथा?" त कथे, "का करबे बेटी, थकावट रथे त थोकन एको ढक्कन।" त मैं कथंव, "डोकरी बर घला ले आ रहिबे, रात दिन बिचारी करत हे बूता ओहू ह।" जय हो। त दूधी ढक्कन हो जही त ए डोकरा। हैं? त दाई ददा हो, अइसना चीज नइ हे। पिए से थकावट नइ भागे, जिए से थकावट भागथे। काबर? काबर? बोल दे वृंदावन बिहारी लाल की जय। अब मैं बता दंव, ये पति मन घलाव कम नइ हे। कइसे? बतावंव, तुमन ताली बजाहा त तुंहर बड़ई गोठियाहंव सन फेर देख लाखे। ये पति मन कइसना जाने महाराज? कइसना? ये पति मन कथे का? का? जब तक बिहाव नइ हो रहे ना, मोबाइल नंबर मांग लिही। क्या खाओगे? मोमोज। जय हो। कहाँ जाओगे? बिलासपुर के कंपनी गार्डन। जय हो। त एहू मन जब तक मांग ला नइ भरे रहे, हर मांग ला पूरा करही। जय हो। अउ मांग ला भरही तहाँ चांटा। जय हो। बोल दे वृंदावन बिहारी लाल की जय। यहीं पर कथा को विश्राम करते हुए जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। येला नइ जानय गजमोहन रतिया के झगड़ा ला नइ जानय। येला। बोल वृंदावन बिहारी लाल की। कहे अर्जुन, हाँ? मैंने चारों युग का कथा सुनाया है। हाँ? और तुम कहते हो कि भीम को रोक लो, अभी तो बैठिए, नहीं। कथा बाकी है, कथा सुन के जाएंगे आधा घंटा और 30 मिनट। अभी कथा विश्राम नहीं है। हमारे शरद भैया का आदेश है कि आधा घंटा और बढ़ाया जाए, मेलाराम भैया का आदेश है आधा घंटा और बढ़ाया जाए। सुनही, सुनही, एती तेती जाए ला। और ये आयोजन फेसबुक में कृति कला साहित्य परिसर में देखें, यूट्यूब में भी चल रहा है। यूट्यूब के माध्यम से सब्सक्राइब कीजिए, बेल आइकन को जरूर दबाइए और शेयर कीजिए। तो कहे अर्जुन, क्या बात है? मैं जो कहता हूँ उसे ध्यान से सुनो। क्या बात है? तब जाके महाराज बिचारा धनुष बाण ला कथे कन्हैया। क्या बात है? अतका सुंदर जो कथा सुनाए कन्हैया। सभी अपने स्थान पर बैठे, सभी भक्त से निवेदन है। अतका सुंदर कथा ला सुनाए मोहन, और मैं तो धन्य हो गेंव कि मैं स्वयं भगवान के मुख से सुनेंव। कृष्ण भगवान कथे अर्जुन, क्या बात है? सुने से कुछ नहीं होगा, हाँ? उसको करो। जय हो। तो कथे कन्हैया, क्या बात है? ये संसार है, हाँ। और ये संसार मोह माया में बेकार है। जय हो। तो कथे नहीं अर्जुन, मोह माया भी एक अश्वमेघ के समान है। जय हो। जो अपने माता पिता, पत्नी, बच्चे, पुत्र पुत्री को जो सेवा करता है, उनकी पालन पोषण करता है, वो भी बैकुंठ जाता है। जय हो। वो भले अगरबत्ती ना जलाए, हाँ। वो भले मेरे दरबार में ना आए, हाँ जी। मगर वो परिवार को सुरक्षा करने के लिए, इच्छा पूर्ति करने के लिए वो दिन रात मेहनत करता है। जय हो। चाहे वो किसान हो, चाहे नौकरी वाला हो, चाहे वो फौजी क्यों ना हो, चाहे वो कलम चलाने वाला हो, चाहे वो हल चलाने वाला हो, जय हो। वो अपने कर्म को कर रहा है अर्जुन, वो भी मेरा भक्त है। हाँ जी। तब जाके हाथ जोड़ के कहे अर्जुन का, क्या? तोर मुरली मा जादू, तोर बंसी मा जादू, ए तोर मुरली मा जादू, तोर बंसी मा जादू, तोर नैना मा जादू लगे कन्हैया दुनिया हरिये। ओखर बेंजो मा जादू, ओखर तबला मा जादू, हारमोनियम मा जादू, ओखर पेड मा जादू, ओखर कैमरा मा जादू, लगे कन्हैया दुनिया हरिये। संसार को मैंने बनाया है अर्जुन, कर्म करना पड़ेगा जी। इस संसार में मैं करवाता हूँ, मैं संसार को दुख देता हूँ, हाँ। मैं सुख देता हूँ, क्योंकि मैंने मानुष तन तुमको हीरा दिया, तूने यूं ही गंवाया तो मैं क्या करूं? मैं क्या करूं? 84 लाख योनि में मनुष्य योनि दुर्लभ है। मैंने मानुष तन तुमको हीरा दिया, तूने यूं ही गंवाया तो मैं क्या करूं? मैं क्या करूं? मैंने पाप बनाया, मैंने पुण्य बनाया, तुझे कर्म करने नहीं आया तो मैं क्या करूं? मैंने दिन बनाया, मैंने रात बनाया। नाइट ड्यूटी जाथे ते मन ला नहीं जानत हव। मैंने दिन बनाया, मैंने रात बनाया, तुझे कर्म करने नहीं आया तो मैं क्या करूं? मैं क्या करूं? मैंने मानुष तन तुमको हीरा दिया, तूने यूं ही गंवाया तो मैं क्या करूं? बोल दे वृंदावन बिहारी लाल की जय। जय होवय केशव तोरा, जय होवय भैया। जय होवय केशव तोरा, जय होवय भैया। मुरली बजैया गिरधारी गा भाई, ये कहाँ ना लगे भैया। बोल दे वृंदावन बिहारी लाल की। नारद जी कहे कन्हैया, क्या बात है? बिचारा मन बिहनिया ले उठथे मन ह। हाँ। अउ उठ के जाप करइया मन गुरु बनाए बनाए हे ते मन, हाँ। जाप करथे, गुरु जी के आराधना करथे, फिर यहाँ साफ सफाई करथे, भोजन बनाने वाले भंडारी भी तैयारी करथे, कैमरा वाले भैया मन आराम करथे, कोन कोन ला काटे बर हे, कोन कोन ला सेट करे बर हे। जय हो। इंस्ट्रूमेंट वाले मन घलाव थके रथे, तो चोहो रोहो मा घलाव आराम करे ल पड़थे। इसलिए यहीं पर कथा को विश्राम करो कन्हैया। अर्जुन कथे, हाँ, अब हमन ला जावन देना रे सनननम। ये सननना काय जी? आय? ये सननना काय? सननना, सननना, सननना हे। नना हे। ए मर्यादा ए नारी मन के बइठे मुंह ढांक ढांक के। कतका सुंदर। इही मन हमर काकी सास कठल गे हाँस के हो। हाँ, मैं तो जानत हँव, हैं? ए हम एनटीपीसी हमर मइके, बिलासपुर ससुरारी। हाँ। तो का कहत रहे, तेन भुला जात हमें कोनो बेरा म। सना नाना, सना नाना, सना नाना हे। ओती के देखइया मन ह सना नाना हे। ओ धीरे धीरे रेंगत हे तेनो मन ला सा। नहीं जी। आय जी? ये सना नाना का हे? भौजी कहि दिस का हो? नहीं जी कहे। भौजी कहिस का हो? ए जी, ये सना नाना का हे? हाँ, हाँ जी, हाँ, हाँ, बतात हों, सना नाना नहीं जाने हे। तो ये सना नाना के मतलब नहीं समझत महाराज। का हे? ये सना नाना के मतलब होथे कृष्ण भगवान के 108 नाम में सना नाना नाम हे। कोन कोन जानथे? हाथ उठाओ। जय हो। कृष्ण भगवान के सना नाना नाम हे, तेला कोन कोन जानथे? हाथ उठाओ। नहीं जानो? ये सना नाना के नाम ला केवल हमर भारतीय नारी ककनी, टोड़ा, सुर्रा, करधन के पहिनैया अउ करन झुमका के पहिनैया, तमूरा के धरैया तीजन बाई कथे। जय हो। बोल दे वृंदावन बिहारी लाल। मोर सना ना ना ना। जब अइसे तीजन बाई सना नाना कथे, ओखर सना नाना देश विदेश सनसनाथे। हाँ जी। ओखर शब्द ल सुने बर मनखे मन हड़बड़ाथे। वाह भाई। वो ते बीना बजावत हर गुन गावय केशव। हे तीजन बाई। हाँ। अब बिचारी स्वास्थ्य के नाव लेके तबीयत खराब होगे। हाँ। ओखर स्वास्थ्य ठीक नहीं हे। अब ओखरे बदला में मोला तीजन बाई वही नाम दिए हे। जय हो। काबर? कोई तीजन बाई नहीं बन सकय। हाँ। तीजन बाई हा जगत गुरु ए पंडवानी के। हाँ। ओला बारंबार प्रणाम करथन। खुश रहो उनके साथ। और वो दूजन बाई मोला बनाए हे। काबर? काबर? ये संसार ला सिखाए बर। जय हो। ओहा तीजा के दिन होइस त तीजन बाई नाव धरिस। हाँ। अब मैं हा भाई दूज के दिन होय त मोर दूजन बाई नाव धरिस। जय हो। मोर आके अउ लाज बोल दे वृंदावन बिहारी लाल की। जय। हमला जावन देना हो भोलेनाथ मोर, अबड़ बेरा होगे मोला जान देना। मोला जावन देना हो भोलेनाथ मोर, अबड़ बेरा होगे मोला जान देना। आलू रे आलू, डबल आलू गा। अउ मेलाराम साहू भैया गजब के चालू हे। जय हो। देखा, ओखरे में सीखा धर्म ला कैसे करना चाहिए। हाँ। राम नाम की लूट है, लूट सके सो लूट। हाँ। अंत काल पछताओगे जब प्राण जाएगा छूट। मेलाराम साहू भैया, आदरणीय हमर बहिनी राजेश्वरी साहू जी। राजेश्वरी। अउ ओखर छोटे भाई का नाम हे महाराज? होमेश साहू। है ना? अउ ओखर बाई के का नाम हे? बोल तो मोह नहीं जाना। बिहाव हो हे कि नहीं कथा? जय हो। हो गे हे का हो? लइका धरे धरे घूमत हे वहा वो। हाँ। हैं? मैं नहीं समझव। ए हमर देवर काय कहत हे, काय कहत हे? हैं? तो धन्य हे बहिनी, अइसना जीवन। संपत्ति ला जोरो, हाँ। पैसा ला बैंक में धरो, मगर अतका झन धरो कि जबरदस्ती मरो। जय हो। ओतकेच माटी म तोपाए बर हे। हाँ। हैं? त अइसने धर्म के काम म लगाना चाहिए। हाँ। ओला कोई पूछव साहू भैया ला कि साहू भैया, हमर लिए का आज्ञा हे कि हमू कुछ पुण्य कर सकी तोर साथ। रुक, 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 पूछथे, पूछथे। पूछथे? हाँ, का पूछथे भैया, खाए बर कति हे के? खाए बर? भंडारा कति पूछत हे? नहीं, नहीं। कल रुक्मणी बिहाव हे, जेखर अगर संतान नहीं हे, वो रुक्मणी बिहाव में बिल्कुल शामिल हो जाओ। कहिथे, जेखर संतान नहीं रहे, तेला कलंक के दोष लगथे। अइसे कोई बात नहीं। भगवान एखरे बर तो श्रीमद् भागवत ल निकाले हे कि जेन भागवत करवाही अउ जेन नहीं करवाए पाए, वो रुक्मणी बिहाव म शामिल हो जाही। अउ ओखर नाम से बिहाव म शामिल होके दान पुण्य यज्ञ करही, वही म वो मोक्ष हो जाही। बोल दे वृंदावन बिहारी लाल की। तो अतका बड़े यज्ञ करत हे हमर साहू मेलाराम साहू भैया, ओकर सहयोग सहायता प्रदान करो। अरे धन से नहीं, मन से करो, मन से नहीं तो तन से करो। कम से कम एको ठन बहिल धर के झाड़ू पोछा लगा ले करो। जय हो। ये बार बार मौका नहीं आए। ये ह मैदान कि रोड ए, तेला हमर ददा नहीं जाने। जय हो। हमन आएन तेला हमर राजमहल का देखत हन ददा। आ हमला चार दिन बाद बुलाही त हमन खुद गम नहीं पान कोन मेर गे रही। जय हो। है ना? हाँ। त आलू रे आलू डबल आलू गा। आ ये फोटो के खिंचैया हमर देवर बाबू गजब के चालू हे। जय हो। मोर फोटो भर झन आय ते सोच राखे रहिबे। ओह गजब के चालू हो भोलेनाथ मोर, अबड़ बेरा होगे मोला जान देना। मोला जान देना हो भोलेनाथ मोर, अबड़ बेरा होगे मोला जान देना। जय हो। जय हो। 9 बजे के आए हवन, लगातार गावत हन गा। जय हो। अउ जाए के बेरा एमन ला वरदान देहा गा। जय हो। अउ गावा, अउ गावा कहत। गाबो, काबर ओइच म तो आयन गायच ला, ना? त 9 बजे के आए हमन लगातार गावत हन गा। जय हो। अउ जाए के बेरा एमन ला वरदान देहव गा। जय हो। का वरदान? का वरदान? शंकर भगवान कथे, मांगो क्या वरदान है? जय हो। तो हे परमात्मा, सौभाग्य, स्त्री का सौभाग्य अखंड रखना। हाँ। ये वही नारी ए मन जूठा लिपस्टिक ला मांग म सजावत हे, जूठा लिपस्टिक ला मांग म सजावत हे। हाँ। अपन अपन पति ला राम बतावत हे। जय हो। त तुंहर पति नइ बिगड़ही त काय हमर पति ह बिगड़ही? जय हो। तुमन पहिली ओला जूठा कर दे हव, पति ला परमेश्वर कहत हव, लाल सिंदूर लो, बंदन लो, अउ चरचर ले भरा ना हो, तइसे हो। त पति ह तुंहर बस म रही, नहीं तो टरक म कतका जोर रेंगही गम नइ पा। जय हो। हैं? आ यहू पत्नी मन जटर मटर रथे, दिन भर बूता करथन कहिके ये दे, त दिन भर करथन जी बूता ला। जय हो। अउ पाल्टी म जाए ला तो कहि दे, ये अइसे करके तहाँ अइसे। हैं? त बहिनी हो, पति के लिए श्रृंगार करो, पाल्टी बर मत करो, पाल्टी चल दे हम के। हैं? तुही मन देवी बनिहा बही, त वो देवता मन बने रही, हमी मन बिगड़ जबो, त हमर देवता के रक्षा कोन करही? जय हो। हैं? त पति ह अपन घर ले अपन दाई ल कहिथे, माँ, मोर शादी करबे ना, त मोर पत्नी बर अच्छा से मंगलसूत्र लेबे। काबर? जो पति सोने से गुथाया हुआ मंगलसूत्र पत्नी को बांधता है, इसलिए कि वो पति के सुरक्षा करही। हाँ, कई तोला के हार लेवाय लेवा। जय हो। ओखर नाम लेके पति मन हार हार गे। जय हो। हैं? अरे, मंगलसूत्र का मतलब होता है पति का मंगल हो। जय हो। त वो तो हार हे ओ, टोटा ले ओ। त बहिनी हो, मंगलसूत्र पति एखर बांधथे कि पति के रक्षा हमर हाथ म रथे। बोल दे वृंदावन बिहारी लाल की। जय हो। तो सौभाग्य, स्त्री का सौभाग्य अखंड रखना। हाँ। कुंवारी कन्या को मनवांछित पति देना। जय हो। ये टूरी मन ला मोबाइल भर झन देना। जय हो। कुंवारी कन्या को मनवांछित पति देना, मगर ये टूरी मन ला मोबाइल भर झन देना, नहीं तो मैं का बताओं। बेटी हो, पढ़त हा, है ना, अच्छा करत हा। काबर? एक दिन मैं इसने बस म गए, वो सीट म बइठे रहे छोकरा पीला, तेला वो टिकट कटइया का कथे? कंडक्टर। कलेक्टर? कंडक्टर। काय कलेक्टर? का कथे बहिनी? कंडक्टर? अब कुछु रहे टिकट कटइया। अब वो बेचारा छोकरा बइठे रहे, तबीयत खराब, ए, उठो कहत, उठो कहत ले। अब वो छोकरी ल बइठार दिस। त कहत हे, नहीं देख रहे हो, वो नारी है। अच्छा, इतना भी अपमान मत करो। काबर? वो एखर बर बइठारथे, लइकोरही रथे कहिके। वो बस म लिखाय रथे कि नारी को सीट दो। काबर? लइकोरही मन धरत हे, अइसे कहिके धर रथे। आ ये जींस पैंट पहिनइया ला कहूँ सीट दिही रहता रे। बोल दे वृंदावन बिहारी लाल की जय। त बहिनी, ये नारी के सम्मान करो, मैं एकरे बर आय हंव सिखाय ला। एला कथे का? का? लुगरा। मोर बर ले देना राजा। सुनत हा गाना लो, मैं नहीं गांव दादा, मोला फंसवा दे हत। त यही में ले कथा ला विश्राम करते हुए जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। त एला लुगरा कथे, तुमन पहिने तेन साड़ी। अउ आज के गाना ह अतके हे, अउ रही बाकी उधारी। बोल दे वृंदावन बिहारी लाल की जय हो। त महाराज, का बात हे? ए मला वरदान देहा हो भोलेनाथ मोर, अबड़ बेरा होगे मोला जान। बोल वृंदावन बिहारी लाल की। ठीक कथा बतावंव। का बात हे? अगले साल आहूं बताहूं, अब सबे ल बता दूं, फेर काला बचाहूं कथा मैं। त भोले भंडारी लोटा ना थारी गा, अउ कामा चरण पखारो, भोलेनाथ तय बताई। शंकर भगवान मेर कुछु नइ हे, त भोले आदमी ला देवत हे। कइसे? हैं? त भोले मनखे मन लेवत हे वो। कई झन मन कथे, "दीदी, हमन अतका पूजा पाठ करथन, तभो ले हमन दुख पावत हन।" अतका कन देवता ला घर म रखे त नइ पाबे। जय हो। ओही मेर गणेश भगवान हे, ओही मेर लक्ष्मी जी हे, ओही मेर काली माता हे, ओही मेर संतोषी माता हे, अउ तोर माता के पतेच नहीं। जय हो। त सबे देवी देवता मन शक्कर ला थोरी खाही। गणेश भगवान ला रखे त मोदक के व्यवस्था ला कर, बजरंग बली रखे ह त नरियर के व्यवस्था ला कर, लक्ष्मी जी ला रखे त खीर पूड़ी के व्यवस्था कर, दुर्गा जी ला रखे त हलवा पूड़ी के व्यवस्था कर, विष्णु भगवान के फोटो रखे ह त केरा के व्यवस्था ला कर, संतोषी माता के फोटो रखे ह त चना गुड़ के व्यवस्था कर। त नहीं, अतका पूजा पाठ करत हे अउ कथे हमन रोज पूजा पाठ करत हन। पूजा करने के लिए नियम चाहिए। काबर? काबर? भगवान के पत्नी के नांव विधि महारानी हे। विधि से करिहा त विधाता ला पाहा। आय? भगवान कहते हैं, "पहले मुझको जानो, उसके बाद मानो।" जय हो। जानते नहीं हो तो मत मानो, फिर भी स्वीकार है। बोल दे वृंदावन बिहारी लाल की जय। तो आजकल के दुनिया के मन ओही करथे, रोज सुबह सबेरे शक्कर के भोग लगाही, गुड़ के भोग लगाही। लेवन, मैं तुमन ला शक्कर के भोग लगावत हंव, मोर इच्छा ला पूरा कर दे। कई झन मन तो नरियर ला धर धर के जा रथे, दू ठन, 15 रुपया के दू ठन नरियर मिलथे, जेन ह बाजय नहीं, तेला दू ठन नरियर धर के जाही, अउ कथे, "दाई, तोला दू ठन जोड़ा नरियर देबो, मनवांछित वरदान देबे। चल ना, मैं तोला दू ठन नरियर देत हंव, मोर घर के बूता ल करबे।" जय हो। हैं? करम ला तैं करे हस, त भोगबे नहीं, भोगबे अउ पोंकबे अउ। जय हो। बोल दे वृंदावन बिहारी लाल की। तो दाई ददा हो, मोर समझाय के बार बार यही मतलब हे, भगवान को पहले जानो, उसके बाद मानो। जय हो। ए पंडवानी मा जतका पंडवानी गायक कलाकार हे, यही सिखात हे दुनिया ला। बोल दे वृंदावन बिहारी लाल की। जय हो। भोले भंडारी लोटा ना थारी गा, अउ कामा चरण पखारो, तै बताई देना गा। जय हो। शंकर भगवान बर्तन भाड़ा नइ हे, अउ कामा चरण पखारो कहथे। एक झन बड़े आदमी घर अइसने गे रहेन बहिनी, मेलो फेंको म चाय दे रहे, त सियान आदमी अइसने बइठे रहे, अउ सियान आदमी अइसने बइठे रहे, त डिस्पोजल के चाय ला सब झन ढर डरी, अउ वो सियानिन बिचारी ह डिस्पोजल के चाय ला ताकत भर खबोच तो डरी ददा। जय हो। खल खल ले उल्दा गे ददा। जय हो। अउ चाय देवइया डॉक्टर रहे, अउ चाय के उलद डरे रहे तेन डोकरी के गारी देवई रहे। अउ हमर छत्तीसगढ़ के गारी मीठा मीठा। का गारी? का गारी हे? तोर खटिया लहुटावा तेन। जय हो। तोर दोनिया ला देवा तेन। तोर बतासा ला चाबा, तोर लड्डू ला कुचरा। शुरू करिस महाराज। ए हमर छत्तीसगढ़ के गारी हे, हैं? तोर खिचड़ी ला रांधा तेन। अइसे कतका सुंदर दिस गारी ला। अउ वो देवइया तो भन कहिबे डॉक्टर रहे। अउ वो माताराम सियानी रहे, तेन ह पार्षद के दाई रहे। जय हो। भान फोकट म इलाज हो जाही कहिके। कहे, "बेटा, मोर आँखी ह नी दिखे गा।" त कथे, "कइसे?" "कमजोर हे बेटा, अब मैं कांच के गिलास," कहिके धर डरे। त कथे, "दाई, कल शिविर लगे हे, आ जाबे।" अउ ओहू डोकरी 4 बजे ले पहुंच गे ओ डॉक्टर के घर म। ओखर बाई चिल्लात हे, "कोन आहे बिहनिया ले आगे?" आगू पाहूं कहिके। अउ अइसे तइसे ओ डोकरी माताराम ओ डॉक्टर के घर म मस मस ले चाय नाश्ता करके खुर्सी म गोड़ हलावत बइठे। जय हो। अउ डॉक्टर साहब आइस त कथे, "कइसे माताराम, स्वास्थ्य बने?" "का बताबो बेटा।" त कथे, "बेटा, आँखी ह नी दिखे।" त कथे, "कइसे नइ दिखे?" त कथे, "धुरिहा के नइ दिखे।" "धुरिहा के नइ दिखे?" त कथे, "हाँ।" "त कइसे धुरिहा के नइ दिखे?" त कथे, "सीपत म रथव ना, त बिलासपुर के मन नी दिखे।" जय हो। अई, अउ बिलासपुर म रथा त भाटापारा के मन नी दिखे। जय हो। डॉक्टर कथे, "भाटा म बइठे रहिबे जा, फोकट म इलाज पाहूं," कहिके। डॉक्टर कथे, "देख तो वो काय तेला देख तो बने, त फेर तोर आंखी के ऑपरेशन ला करबो, नहीं तो सूजी देवाहां तोला।" त देखिस माता राम त कथे, "ओ चमकत हे तेला कथस बेटा?" त कथे, "हाँ।" त वो तो सूर्य नारायण ए गा। अउ कतका धुरिहा के ला देखबे दादा? ओही ह तो बिलासपुर भाटापारा ले जादा धुरिहा हे। सूर्य नारायण बहुत धुरिहा हे दाई। अउ तैं फोकट के इलाज करवाहूं कहिके सरपंच के दाई हंव कहिके, हैं? ओला गरीब बर रहन दे आधार कार्ड ला, वो गरीब मन ला जियन दे। काबर? सरकार सबके व्यवस्था करत हे। अरे एतिक सरकार ला मत डरा त मत डरा, ऊपर वाले सरकार ला तो डरा। बोल दे वृंदावन बिहारी लाल की जय हो। भगवान सबके बात ला काबर जानथे? जइसे दू ठन कैमरा, तीन ठन कैमरा, चार ठी कैमरा, हमर मेलाराम साहू भैया कतका सुंदर व्यवस्था करवाए हे। हाँ। ओइसने भगवान के सीसी कैमरा चंदा अउ सूरज ला रखवाए हे। जय हो। एक ठन उगत हे त एक ठन बुड़त हे, एक ठन बुड़त हे त एक ठन उगत हे। जय हो। कई झन मन तो गणेश बर, दुर्गा बर चंदा काटे आ रथे। मोला कथे, "दीदी, चंदा काटे आए हन।" मैं के तोर खटिया लहुटावा, चंदा ल काटे आए हस। अउ हमन चंदा म 35 डिसमिल ले हन। ओ दे अभी अभी नहीं गइस भाई, ओ राकेट म तोर भैया ह कथे, हैं? त 35 डिसमिल चंदा म ले हन, ए चंदा काटे आए, तोर खटिया लहुटावा तेन। त चंदा काटे के नो हे, चंदा का मतलब होता है सहयोग प्रदान करना। चंदा का मतलब होता है, चंदा को जो रोज नमस्कार करता है, उसके घर में कभी कलेश नहीं आता। जय हो। जो सूर्य नारायण को पानी देते हैं, उनके पुत्रों का कभी अकाल मृत्यु नहीं होता। जय हो। दाई ददा हो, मैं बतात हंव, अगर कतको आदमी ला संकट रहे, कतको विपता रहे, सात बार शक्कर ला उतार लव अउ पीपर में जाके दे के आ जाव, क्योंकि भगवान कृष्ण कहे, "अर्जुन, वृक्षों में पीपल मैं हूँ।" जतका दुख हे तेला पीपल ला सुनाए करा। यही में ले कथा ला तुमन ला सुनाए हंव। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। अब हमन ला जावन देना हो भोलेनाथ, अबड़ बेरा होगे मोला। मोला। यहीं पर कथा को विश्राम करते हुए जय हिंद, जय भारत, छत्तीसगढ़िया। बोल दे वृंदावन बिहारी लाल की। बोल दे महासरस्वती लक्ष्मी दुर्गा मैया की जय। ब्रह्मा विष्णु महेश भगवान की जय। शेषनाग महाराज की, सत बहिनिया मातेश्वरी की, ठाकुर देव बाबा की, भैया लंगुरवा की जय। श्रीमद् भागवत पुराण की जय। किशोरी महारानी की जय। आज की आनंद की जय। धर्म की जय हो। धर्म की जय हो। ओ अधर्म का नाश हो। ओ अधर्म का नाश हो। यह प्राणियों में सद्भावना हो। ये प्राणियों में सद्भावना हो। ये विश्व का कल्याण हो। ये विश्व का कल्याण हो। गौ माता की जय हो। गौ माता की जय हो। गौ हत्या बंद हो। गौ हत्या बंद हो। हर हर महादेव पार्वती पति। जय जय श्री राधे। जय जय श्री राधे। अजी जय जय श्री राधे। जय जय श्री राधे। अब तो राधे राधे कहो। चकाचक रहो। अब तो राधे राधे कहो। चकाचक रहो। भंडारा में खा के पब्लिक मन बिल्कुल चुपचाप रहो। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। हाँ, कुछ समय बढ़ाए हैं। आप है परम सम्मानी कान्हा साहू, भावेश साहू एवं पवन साहू जी की तरफ से 201 रुपये सम्मान भेंट। आप है परम सम्मानी विजेश्वर प्रसाद साहू रसेड़ा वाले की तरफ से 151 रुपये सम्मान भेंट। आप है महाराजा टेंट हाउस भूपेंद्र महाराज जी श्री नारायण वाले की तरफ से 501 रुपये सम्मान भेंट। आप है परम सम्मानित प्रवीण दास मानिकपुरी, जनपद सदस्य वाले, पोड़ी वाले। दूसरा राजा कथे, कहाँ भगहू? हाँ। अभी तो किशोरी जी के भागवत भर ला सुने हव। अच्छा। अभी तो दूजन बाई के पंडवानी ला सुनना हे। हाँ जी। भागहू त भागहू कहाँ? अच्छा। तो तीसरा राजा कथे, तैं ह पागल हस बड़े भैया। हाँ जी। अरे हमर काम हे राजा के संग आए हन लड़ाई करना। हाँ। इहाँ जीवन मरण की बात कोन कहे? हाँ। 84 लाख योनि में मनुष्य योनि। हाँ। आसान हे कथा काय? 84 लाख योनि होथे। हमर काकी सास ला कहत हंव, नइ सुनत हे का? 84 लाख योनि में मनुष्य योनि बड़ा दुर्लभ हे। जय हो। अब कुकुर मन ला थोड़ी कहिहा भागवत सुने आहा कहिके। अच्छा। ये तो मनुष्य के धर्म हे भैया हो। हाँ। हैं? तो 84 लाख होथे, 1 लाख ला हमर ददा नइ देखे। अच्छा। के प्रकार के कुकुर होथे तेला नइ जानन। जय हो। हमन 10-12 प्रकार के देखे हन, झब्बू कुकुर, लाली, चितकबरा, आय ना हो? हाँ। अउ इहाँ एनटीपीसी म हरियर पीला होवत हे, तेला नइ जानन बाबा। जय हो। तो 84 लाख होथे, 1 लाख ला तो हमर ददा नइ देखे हे। हाँ। सूक्ष्म जीव से लेके भयंकर डायनासोर तक। वाह भाई। तो बहिनी हो, ये बता दंव मैं का? का? आदमी ह मरथे त आदमी जनम पाथे कि नइ पाय? कई झन मन कथे, दीदी, 84 लाख योनि म मनुष्य योनि एके बार आथे। हाँ। त ओह तोर चाल म आथे। जय हो। अरे भैया, आमा के पेड़ म आमा फरही। हाँ। अउ सीजन नहके के बाद कहूँ कहिबे केरा फरे त हमर ददा के नइ लागे। वाह भाई वाह। त आदमी ह मरथे त आदमी जनम पाथे। हाँ। अउ भगवान जानथे कि आदमी हो के भी भागवत सुने नइ आय, कथा सुने नइ आय, न सभा म ताली बजाय नइ आय। हाँ। त भई गे रे, एला टारो कथे, एला कुकुर बिलई जनम दो कथे। जय हो। जेन धर्म के चीज म सहयोग प्रदान दान पुण्य नइ करे, वही आदमी ह जीव म भटकत रथे। जय हो। अउ जेन मनुष्य अपन परिचय देते हुए भागवत में आथे, सहयोग प्रदान करथे, दान पुण्य करथे, यज्ञ करथे, जेन फ्री म कैमरा चलाय आथे, ते मन ला भगवान ह जय हो। तो खाही का बेचारा? हैं? मैं तो भेजवावत हंव चउर ला। जय हो। 1 रुपया किलो में बंटवात हंव, तेन फोकट। जय हो। त कथे का? का? हे परमात्मा, ए अइसे युद्ध चलत हे जइसे आने वाले परलय आ जाए ना हो जाए। हाँ। तो कथे जब परलय हो जाही, तब हार अउ जीत काखर होही, ये तो समझ नइ आही। वाह। तो तीसरा देवता कथे, तुमन सब फल ह पागल हव भैया। हाँ। अरे जहाँ धर्म है वहाँ कृष्ण, हाँ। अउ जहाँ कृष्ण है वहाँ विजय होने में संदेह नहीं। भोला ला पूछे पार्वती, वो शंकर ला पूछे पार्वती। भोला ला पूछे पार्वती, वो शंकर ला पूछे पार्वती। भोला ला पूछे पार्वती, वो शंकर ला पूछे पार्वती। ए पार्वती, ते कोन कोती? ध्यान देबे सिपत कोती। हाँ। Ladies and gents, ladies and gents. Gents. त एमन अलग-अलग क्यों बैठा है, अइसे कहा। जय हो। शंकर भगवान कथे, गांजा मैं पियत हंव, नशा तोला चढ़थे बही। लेडीज अउ जेंट्स म तैं नइ पाबे सोरो। हाँ। पार्वती कथे, भोला, का बतावंव तोला? एक बात बतावा मोला। जय हो। तुंहर तो दुनिया म कथे कि नारी ला पुरुष ले कम झन समझे कर। हाँ। अई, पुरुष ले? त कथे, हाँ, नारी मन घला पुरुष ले कोई कम नइ रहे। हाँ। त कथे, हाँ, एखरे बर दुनिया बिगड़त हे। कैसे? नारी को नारी रहने दो और पुरुष को पुरुष रहने दो। तभी दुनिया का कल्याण है, अन्यथा सर्वनाश है। जय हो। त कैसे? कैसे? ये संसार में अत्याचार होथे त काबर होथे? काबर? तुम गोड़ के ला मुड़ म पहिनत हा त नहीं होही। जय हो। आगे कथा म बताहूं का होही तेला। अतका कर महफिल म नारी अउ पुरुष तोला समझ नइ आथे त कथे नइ आथे। काबर? काबर? नारी नारी मत कहो, मत कहो। नारी नर की शान। अउ नारी से नर होत है ध्रुव प्रहलाद। दाई ददा हो, मैं आप मन मेर एखर बर आए हंव, शरद भैया मोला बुलवाए हे एखर बर, हाँ। कि यहाँ ज्ञान के माला के प्रचार करना हे। हाँ। हमर मेलाराम साहू भैया के भी कहना हे। हाँ, अउ राजेश्वरी भाभी भी हे। ओखर तो नामे हे राजेश्वरी महाराज। हाँ। अउ कहाँ कहाँ के राज करही तेला वही जाने। हाँ। तो दीदी बहिनी मन ला मैं निवेदन करथंव कि नारी नारी मत कहो, मत कहो। नारी नर की शान, अउ नारी से नर होत हैं ध्रुव प्रहलाद। तो पार्वती कथे, भोला, का बताऊं तोला? भगवान कसम, एक बात बतावा मोला। का बात हे? कि ये नारी मन के मतलब का होथे? का होथे? तो कथे, मर्यादा के नाम नारी। हाँ। मर्यादा के नाम नारी। तो बहिनी हो, ये मर्यादा ला मत भुलावा। जब तुही मन जींस पैंट पहिन ले हा, तुही मन टी शर्ट पहिन ले हा, तुही मन जूता ला पहिरिहा, त छोकरा पीला मन लुगरा थोरी पहिरिहा। जय हो। तो यही लाज रखिहा बहिनी हो कि ये संसार में नारी के सम्मान होथे। जय हो। या देवी सर्वभूतेषु वह लज्जा रूपेण संस्थिता। संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। एह नारी मन ला कहत हे, या देवी सर्वभूतेषु लज्जा रूपेण संस्थिता। मर्यादा के नाम नारी हे, लाज रूपिणी नारी हे। अगर नारीच मन लाज ला हमन छोड़ देबो, तो संसार में होही का? जय हो। जो नहीं होना चाहिए, वो होवत हे। आज महाभारत होइस काबर हे? पार्वती कथे, प्रभु, का बात हे? तुमन तो कहे हा कि जब जब नारी पर अत्याचार होथे, तब तब भगवान अवतार लेथे। जय हो। तो भगवान है तो है कहाँ? अच्छा। तो कथे, देख, कौरव अउ पांडव दल के बीच में लड़ाई होथे। ओ देहे। जय हो। हरि दर्शन कब होएगा भोलानाथ? ये एक तरफ यो पांचों भाई पांडव हे भोला। एक तरफ यो कौरव दल के सेना हो भोला। रामा। ये तरफ तो करण अर्जुन के माते लड़ाई हे, अउ दूसरी ओर भीमसेन हाथ में गदा लेके मचलत भीमसेन आगे चले भैया। मचलत भीमसेन आगे बढ़े भैया। वो तो भीमा सेना हवय गाय रे भाई। भीमसेन दोनों सेना के बीच में घुस गए। हाँ? भीमसेन मने मन में सोचे, मैं तो सोचत रहेंव मोला देख के कौरव मन सामने आही। हाँ। त ये सेना सेना दिखथे, कौरव गए तो गए कहाँ? हाँ। अउ जब तक उपद्रव मैं नहीं करिहौं, हाँ। तब तक भीमसेन के कहना हे कि कौरव मन सामने नहीं आए। जय हो। कौरव के रथ पांडव डहर जात देखे, हाँ। तब केदारी गदाधारी भीमसेन रथ के पहिया म गदा ला घुसाए। हाँ। तो रथ अउ घोड़ा दोनों हड़बड़ा गे। हाँ। तब के गदाधारी भीमसेन ताकत धर अपन बल ला बढ़ावे का। धरा रा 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 रा। भीमसेन जब हाथ के रथ के गदा ला जब रथ के ऊपर फेंके, हाँ। तो रथ धरे रहे तेनो चूरा चूर, हाँ। अउ नीचे म दब गे रहे तेनो चूरा चूर। तेनो चूरा चूर। वाह भाई। भीमसेन के हाथ में आठ घोड़ा अउ दो लड़ने वाला सारथी। वाह भाई वाह। का? का? मर गे, मर गे, मर गे, मर गे, कहन लागे भाई। मर गे, मर गे, मर गे, मर गे, कहन लागे भैया। ये दोनों दल में मर गे कहिके कहन लागे ये भाई। सेना कहे, "बचाओ, बचाओ, बचाओ।" बिचारा नीचे में दबे रहे, तेरो मन कथे, "हमला बचाओ, बचाओ।" भीमसेन कथे, "बचाने वाला कम से कम सामने म तो बुला।" जय हो। देख दसा भीमसेन। हाँ? लड़े के तैयारी। ओती दुशासन मन में सोचे, हाँ। सेना सेना में खलबली मचे हे, हो सकथे पांडव मन बाहर से पहलवान बुलाए होही। वाह भाई वाह। ये सोच के जब दुशासन आगे बढ़े, हाँ। अउ वही मेर जाके हपचा के, तेन समय भीमसेन खड़े रहे। वाह भाई वाह। का बतावंव भाई, वही समय वही। भीमसेन, हाँ? मारे के तैयारी जब करे, हाँ। तो दुशासन कहे, "बाप रे बाप, अच्छा। मैं तो सोचत रहेंव पांडव मन बाहर से पहलवान बुलाए होही। हाँ। ये तो भीमसेन हे। अच्छा। सेना मन ला मार के पटके हे। हाँ। अउ जब तक मैं बोलहूँ नहीं, तब तक सेना ला छोड़ने वाला नहीं।" हाँ जी। पीछे तरफ से दुशासन। अच्छा। भीमसेन। हाँ। अरे मारे चिल्ला के या बोले गा, कहना मानो हमार। अजी ए भीमसेन। हाँ। सेना के साथ में कोई फायदा नहीं। अच्छा। तुझे लड़ना है तो मेरे साथ लड़िए। वाह भाई वाह। तब केदारी कन्हैया। हाँ। ये कन्हैया हरे। अजी ए भीमसेन, हाँ? सेना के साथ में माँ कसम कोई फायदा नहीं। हाँ? अगर तुझे लड़ना है तो मेरे साथ लड़िए। वाह भाई वाह। भीमसेन दुशासन के बोली ला सुन के पीछे पलट। वाह भाई। आज 17वाँ दिन के लड़ाई म तोर मोर मुलाकात हो हे, हाँ। तो ये सेना मन ल मार के मैं का करूँ? हाँ। धक्का मार के कहे, "जाओ, काय बोकर बोकर मुँह देखत?" वाह भाई वाह। हैं? हाँ जी। अरे मोर संग तो लड़ने वाला मोर सामने में आगे हे। हाँ। बोल दुशासन, कइसे लड़ाई लड़बे? अच्छा। दुशासन कहे, "बाप रे बाप, गदा युद्ध कहत हव, त गुरु द्रोणा में सीखे तो सीखे, भैया बलराम में जाके अलग जाके।" वाह भाई वाह। तो गदा युद्ध में तो बिल्कुल भीम के सामने जीरो हूँ। वाह। तो गदा युद्ध नहीं भैया, हाँ। लड़ना है तो मल्ल युद्ध हो जाए। वाह भाई वाह। भीमसेन अपन गदा ला चुपचाप, दुशासन घला अपन गदा ला। वो तो जांघा ला मिलावत हवय। वो तो भुजा ला मिलावत हवय। ए रागी! हाँ? दुशासन अउ भीम के लड़ाई अइसे जमे रहे, हाँ? जइसे ईंटा अउ सीमेंट के पकड़ रथे। वाह भाई वाह। अइसे ढंग के तेल लगा हे, का तेल लगा हे? सरसों तेल। नहीं, माटी तेल लगा हे। जय हो। लड़इया मन सरसों तेल नहीं लगाही त का तेल लगाही? हाँ। अउ वो चकचिक चकचिक म फिसलय तो कहिबे, तब के धक्के मारे। वो तो पटकी के पटका। मार छाती म छलांग मार के चढ़ तो गए। हाँ। कर ले, हाँ? जो तोर ये सभा में तोर प्राण की रक्षा करे। हाँ जी। दुशासन कहे, बचाओ! हाँ? बचाओ, बचाओ, बचाओ। तो वहां कौन बचाने वाला है? हाँ जी। तब के खिसिया गे, तब भीमसेन कहे, अरे वो नीच दुशासन, हाँ जी। याद कर ले, जो तोर प्राण की रक्षा करे। हाँ। कोई है कौरव या पांडव दल में, हाँ जी। जो दुशासन की प्राण की रक्षा करे? हाँ। अर्जुन कहे ले, कौरव ला कहे त कहे पांडव दल ला चिल्लावत। हाँ जी। तो का मैं चूड़ी पहिने हंव जी? हाँ। कृष्ण भगवान ला कहे, हे गिरधारी, हे बनवारी, हाँ। एक झन दुशासन ला का पछाड़े हे? भीमसेन अपन आप ला शेर समझे। वाह भाई वाह। तो लेके चल तो मोर रथ ला। हाँ। कृष्ण भगवान कहे, अर्जुन, तोला भीमसेन के ताकत के अंदाजा नहीं हे तो मैं बताऊं? हाँ। तो अर्जुन कहे, कैसे? का बात है? अई एला नइ जानव ददा मोर, काला नहीं जाना जी? एला, हे अर्जुन, हे पार्थ, ये संसार माया है, धूप तो कभी छाया है। जय हो। ये संसार को देखो पार्थ, अपने माया के चक्कर में मुझे समझते नहीं है। जय हो। जहां सुख सुविधा और सब सरल होता है, वही मनुष्यों का डेरा होता है। जय हो। हे पार्थ, ये संसार माया है, दो दिन की जिंदगानी है। इस ज्ञान की गंगा में डुबकी लगा लो पार्थ। समझो, जब मुझको लोग जानते हैं तभी मानते हैं, जय हो। जो मुझे नहीं जानते वो नहीं मानते। जय हो। अई एला हम नइ जानन गा जम्मो रथिया के झगड़ा। एला नइ जाने गा जम्मो रथिया के झगड़ा। बोल वृंदावन बिहारी लाल की। कृष्ण भगवान कहे, का? एला नइ जानस अर्जुन। का बात है? मैं तोर मेर जो प्रश्न पूछत हंव, भगवान कसम, वही ल बताबे न तो ठीक नहीं होय। का बात है? तो कहे का? कैसे महाराज? का बात है? बाग बिना माली के, हाँ। बाग बिना माली के, ससुरार बिना साली के। होगे तोर बिहाव? नहीं होय। त तोर बाई के का होही कथंव मैं? ओह कुंवारी बइठे हे। जय हो। हैं? बाग बिना माली के, हाँ। ससुरार बिना साली के, अउ सभा बीच ताली के कोई मजा नहीं आय। जय हो। तो जेन बजाही ताली ओखर भाग्य नहीं होवय खाली। हाँ। नहीं समझत हस छत्तीसगढ़ी? जेन बजाही ताली ओखर भाग्य नहीं होवय खाली। अउ भगवान कसम जेन नहीं बजाही ताली ओखर खीसा होही। जा रे बैंक म चोरी हो जाय तुंहर मन के। त ताली के कंजूसई झन करिहा। मैं केहेंव ना 1 घंटा म रफा दफा कर दूं, इही में ले कथा ला मैं ह। अई एला नइ जाने गा जम्मो रथिया के झगड़ा। कृष्ण भगवान कहे, अर्जुन, का बात है? सतयुग म एक ठन लइका हो रहिस। कैसे लइका? सतयुग म कथे, हाँ, सतयुग म एक ठन लइका हो रहिस हे। हाँ। ओहू लइका बिन ददा के लइका हे दादा। कृष्ण भगवान कथे, सतयुग मा? तो कथे, हाँ। बिन ददा के लइका? हाँ जी। तो कथे, कइसे? तो बिन ददा के लइका कोन हे? कोन हे? जेन बताही तेला इनाम दिए जाही। नोनी पीला मन ला कथों मैं। कोन कोन भागवत सुनथे, हाथ उठा। ईमान लेके ओ नइ सुनय का ए मन ओ। मैं तो शुरू जानथों, सुते ला तो आथा, पंखा के सब सुविधा हे इहाँ, कूलर मन के, हैं? कई झन मन कुर्सी मा लमाए लमाए हे, मच्छर मन घुसर के निकल जात हे। हाँ। अउ ये तो सुरसा के पिक्चर इखरे मन के देख। तो सतयुग मा काखर लइका ए? काखर? बिन ददा के। अई ओ नोनी उठी त मैं कथों बताही कहूँ कहत। जगह बदलत हे ओ, हाँ। ओ कूलर के हवा नी आथे ना ओ मेर। हाँ। एती के छोकरा पीला मन I know कहत हे ले। ठीक कहत हे। तो बता दो कि सतयुग में कोन लइका ए? जोर से ताली बजाहा तभे बजाहा। ए मन अकबकाए मोला देखत रथे मुंह ला उफार के। हेलो। को जन दई काय कही ना काय कहत। त कोन लइका ए सतयुग म नइ जाना हो? कोन लइका ए? घर घर म हवय गणेश देवता निहुरा के मैं भैया। ए, घर घर म हवय गणेश देवता निहुरा के मैं भैया। मैं पैया लगा ये दे, मैं पैया लगा। मैं पैया लगा दादा। ओए, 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 जय हो। मैं पैया लगा ये दे, मैं पैया लगा। घर घर मा हवय गणेश देवता निहुरा के। बोल गणेश भगवान की। त सतयुग में गणेश भगवान के जब जन्म होइन, त पार्वती ह कहिन कि रतो आज असनांदे जाऊं। हाँ। अउ असनांदे जाहूं, त ये गुफा डहर जाहूं। अच्छा। अंदर के तरी के भीतरी। वाह भाई वाह। तो कोई तो बॉडीगार्ड रहना जरूरी है। हाँ। हैं? जइसे देवी मन नहाथे त लंगुरवा अउ भैरो रखवार करथे। हाँ। आज भी रतनपुर के नियम हे, जब देवी के जेवारा ठंडा होही तो भैरो अउ गिरजा बन में हनुमान जी ला नरियर देहे बिना नहीं हो। जय हो। काबर? नारी के रक्षा वही मन करथे। जय हो। तो पार्वती सोचिन कि नंदी महाराज ला बुलाए जाए। नंदी महाराज ला बुला के ले आनिन। हाँ। नंदी महाराज ला कथे, दुआरी म बइठे बइठे टुकुर टुकुर झांकत रहिबे। हाँ। कोनो ला आन जान झन देबे। हाँ जी। अउ बिचारी अंदर म चल दिस। हाँ। आ एती शंकर भगवान टेंशन के मारे खोजत हे बइहाय। हाँ। अउ खोजत खोजत नंदी महाराज ला पूछे, "ए नंदी महाराज, हाँ। पार्वती है कहाँ?" "अंदर है।" जय हो। तो कथे, "अच्छा, तो का करत हे?" तो कथे, "असनांदे गे हे।" अउ पार्वती जइसे नहात रहे पानी में, शंकर भगवान के परछाई पहुंच गे। जय हो। बोल दे शंकर भगवान की जय। तब पार्वती गुस्सा के मारे बइला मेर जाके कथे, "ए नंदी महाराज, तोला मैं चौकीदारी बर रखे रहेंव, हाँ। अउ महादेव ला अंदर में आन दिए। जाओ, आज के बाद तैं मोर मंदिर म झन रहिबे।" जय हो। बोल दे शंकर भगवान की जय। अब गुस्सा के मारे पार्वती अमावस्या के रात में जो मइल के सिसका ला छोड़ाइस तो कहिबे। जय हो। धरा रा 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 रा। आहा। मइल ला छोड़ाते हुए एक पुतला के निर्माण करत हे। पुतला के म जीव पार दिन। जय हो। ए पेट वाले ह तो भइगे, ओ मही ह पेट कस करहूं तहे मोर ह बने। जय हो। त ओ पुतला म जीव पार दिन। हाँ। अउ ओ पुतला कथे, जो आज्ञा मातेश्वरी। जय हो। मैं कौन हूँ? पार्वती कथे, तैं मोर बेटा अस बेटा। जय हो। त नाम क्या है? तो कथे, बेटा, मैं गौरी हूँ और गौरी अपने गणना से तुमको उत्पत्ति की है। आज के बाद तुम्हारा गणपति नाम होगा। जय हो। बोल दे गणपति महाराज की। क्योंकि गौरी के गणना से गणपति हुआ है। जय हो। त कथे, क्या आज्ञा है? तो एक ही आज्ञा है, जो संतान अपनी माँ की सेवा करता है, हाँ। वो संसार में ऊंचा पद कहलाता है। जय हो। वही बैकुंठ से ऊंचा गौलोक धाम जाता है। जय हो। अउ जेन माँ बाप के सेवा नहीं करे बेटा, चाहे कतको यज्ञ, पूजा पाठ, अश्वमेध करवा ले, वो नरक के ही अधिकारी होथे। जय हो। क्योंकि जो माँ बाप का इज्जत नहीं करता, जो माँ बाप की सेवा नहीं करता, जेन माँ बाप ला जबान लड़ाथे, आंख देखाथे, वृद्धा आश्रम में भेजाथे, ओला भीख मंगवाथे, ओखर आत्मा ला कलवाथे, वो हमेशा नरक के भागीदार होथे। जय हो। अरे का होथे, नानकन मा हमन जिद्दी करत रहेन, हमन नादानी मा का का नहीं करे हन, वो कितना सहे हे, और हमन माँ बाप ला समझन नहीं, जीवन धिक्कार हे। जय हो। पार्वती ऐसे ज्ञान देते हुए गणपति महाराज ला कथे, बेटा, क्या बात है? ये मेरी आज्ञा है कि जाओ, यहाँ दुआरी में बैठे रहिबे, हाँ। अउ कोनो ला आन जान झन देबे। जय हो। दानव मानव पशु पक्षी देवी देवता कुछ भी हो, हाँ। हवा पानी सब रोक दो। वाह भाई वाह। गणपति महाराज कथे, हवा पानी रोकही वो? हाँ। तो कथे, हाँ, हवा पानी बंद कर दो। जय हो। ओ my God, हवा पानी बंद होही त जीना मरना हराम। जय हो। अब बिचारी अंदर चल तो दिस। हाँ। और कथे, माँ, एक थोकन, अउ जैसे माँ ले कहूँ लड़ाई हो गेन ता, तो मूसल ला धरा दिस, ओ कपड़ा कूटे ला। जय हो। धराइस कथे, इन ठठाबे अच्छा कथे। जय हो। अउ कहूँ मोला भूख लगिस ता, बिचारी ह मोदक बनाए रहे, इला खात रहे बेटा। जय हो। मोदक नी गम पात ह, मोमोस कस। जय हो। चिरई अंडा, आई ना, ओइसने धरा दे। अब कथे, अम्मा, कहूँ मान ले जाए, कहूँ मैं लइका जात अस किचिया गे ता, त मुसवा दे दिन खेलत रहिबे कहिके। जय हो। अब मुसवा एती ले ओती कूदय, बिचारा अपनो कूदत रहे। अब बिचारी पार्वती अंदर गइन तो, अउ लइका बइठ गे मुसवा ला धर के। जय हो। ओतके जुवर अचानक भट ले देख डरिस काला। आगे भोला गा ये दे आगे गा। आगे भोला गा वो दे आगे गा। कैलाशपति हाथ में त्रिशूल और डमरू धर के अलख निरंजन। लइका देख के अकबका गे, दादा। ए सरधंग कोने आवत हे? अच्छा। आगे भोला गा ये दे आगे गा। वो दे डमरू के बजैया, आगे भैया गा। अलख निरंजन। गणपति महाराज कथे, "ओ बाबा, इधर कहाँ आ रहे हो?" शंकर भगवान कथे, "लो, मोरे घर ए, मोला कैलाशपति कथे। मैं इहाँ के कैलाश के पति हूँ। आ ये मोर पटरी ल बिगाड़त हे रे, बीच रोड म चक्का जाम खड़े हे, शूटिंग वाले कथे।" जय हो। तो कथे, "कैसे? कैसे?" हाँ। तो कथे, "तैं कोन अस तेला बता।" तो कथे, "तैं पहिली बता।" हाँ। What is your name? What is your name? तो कथे, "हाँ, मैं गौरी पुत्र गणेश।" गौरी हा मोर दाई ए। हाँ। पार्वती हा मोर दाई ए। हाँ। शंकर भगवान कथे, "पार्वती हा तो मोर बाई।" जय हो। का? त कथे, हाँ, पार्वती जब तोर दाई ए, त पारेवती ह मोर बाई ए। ये आंय बांय मत गोठियाव कहत। मेरे दाई के बारे में मत बोलना। हाँ। अरे मैं तुम्हारा बाप हूँ रे रिश्ता में। त कथे, ए, वो इसना इसना बाप रेंगो कहत। कोनो भी बाप बन जाओगे यार, हमर दाई बताए नहीं कुछु ना। शंकर भगवान गुस्सा के मारे कहे, हटाओ इसको कहत। जय हो। अउ टेंशन के मारे फेर कैलाश चल दिन। हाँ। भोले बाबा का दरबार कैलाश है, भोले बाबा का दरबार कैलाश है, जो भी मांगो सो देने को तैयार है, जो भी मांगो सो देने को। भोले बाबा का दरबार कैलाश है, भोले बाबा का दरबार कैलाश है, जो भी मांगो सो देने को तैयार है, जो भी मांगो सो देने को। बंद करो! आज कुछ नहीं मिलने वाला। हाँ? टेंशन में हूँ आज कहत हे। अच्छा। बइला महाराज कथे, क्या टेंशन में हो? जरा वो टेंशन को तो बता। जय हो। आ का टेंशन को बताऊंगा, रात दिन चढ़ा हूँ तुम्हारे ऊपर, नहीं जानते कहत। हाँ। जाओ उस बालक को समझाओ, ओ लइका ला ओदे रोड में खड़े हे तेला कह। हाँ। लइका ला देखिस बइला हा, अम्मा, जय हो। अम्मा। जय हो। लइका कथे, काय अपन अम्मा ला खोजत आवत हे हरे? हाँ। अम्मा। कथे, आ, आ, एक तोर ददा यारी से फेर अम्मा, अम्मा कहता। जय हो। सढ़वा बइला पहुंची तो महाराज, धरा रा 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 रा। अम्मा। अम्मा। बइला के पूछी ला धर के जो घुमाई तो महाराज महादेव के गोड़े फेंक दे। ओ अम्मा, अम्मा कहत रहे, पापा मेर पहुंच गे। कहत हे, अम्मा। शंकर भगवान कथे, तोर पापा या बेटा, अम्मा कहाँ नरियाथस? तोला अम्मा ला भिड़ा रहे खोजे ला, त पापा मेर आ गे। ओ my God, का करिहा? हाँ। इसने लड़ाई चे कहत हे। हेलो। आय? हाँ जी, यह आयोजन आप फेसबुक पेज में कृति कला साहित्य परिसर में देख सकते हैं। आप लाइव देखिए, सब्सक्राइब कीजिए, बेल आइकन को जरूर दबाइए। कृति कला साहित्य परिषद फेसबुक पेज में देखिए। काय सब्सक्राइब करा कथे का ओ? ये शरद भैया के जी, कृति कला साहित्य परिषद। स्प्राइट दबा कथे का? दबा दे बटन ला कहत हे त नहीं। जय हो। त शंकर भगवान के गुस्सा ला देख के लाइव देखिए यूट्यूब में। त मोला तो देखाथे यूट्यूब मा लाइव प्रसारण। त एती इंद्र आगे, एक ठन हाथी मा 12 ठी सूंड़। हाँ। ओ, ए खसको उधर कहत हे। जय हो। ओती ले आगे कौन? कौन? ब्रह्मा जी आगे। हाँ। ब्रह्मा जी ला कथे, गणपति महाराज कथे, ए बाबा, सियान आदमी हो गे हस। हाँ जी। अउ तोर उमर टर गे, पर गे, लर गे। हाँ। अब जा, दाढ़ी मेछा पाक गे, बइठ रे। वाह भाई वाह। कौन हो? त कथे, बेटा, मैं सृष्टि रचाथंव, त तोर सृष्टि ले एती झन रचा, ओ डहर जा। जय हो। लड़के हैं, लड़कपन करते हैं। सियान आदमी जेखर संग म रहे सियान, तेन धरे सबके ध्यान। ओ जा ब्रह्मलोक म कह। हाँ। बिचारा कमंडल धर के रेंग दे। हाँ। अब ओती ले आवत हे कौन? कौन? हाथ में करताल लेके, लक्ष्मी नारायण नारायण हरि हरि। लक्ष्मी नारायण नारायण हरि हरि। श्रीमन नारायण नारायण हरि हरि। लक्ष्मी नारायण नारायण नारायण। ब्रह्मा जी कहत हे, बेटा लहुट लहुट, पीछू गोड़ लहुट कहत हे। हाँ। कैसे पिताश्री? अरे पिताश्री झन करे, ओती लड़ाई होत हे। जय हो। तो किधर? ओ कैलाश डहर। जय हो। तो कथे कैलाशपति डहर, तो कथे हाँ। विष्णु भगवान ला बता दिस, नारद का मतलब होता है नारा लगाना। जय हो। नारा लगाना। अब वो नारायण ला जाके बता दिस, नारद जी झकना के उड़ गे। जय हो। नारायण कथे, ए गरुड़, एती आ यार, का बोकर बोकर देखत हस? हाँ। आज कैलाश जाबो, कोन लइका उपद्रव करत हे ता। अउ गरुड़ जी अपन पंख ला फैलाइस तो कहिबे। हाँ। वो तो धीरे धीरे वहाँ उड़न लगे। वो तो धीरे धीरे वहाँ उड़न लागे। जहाँ सबे कैलाश मा बैठे गा। विष्णु भगवान कथे, "ए बालक, तीन हठ को हटाओ, बाल हठ, नारी हठ और राज हठ। सीधा ही से हट जाओ यहाँ से, नहीं तो यही गदा मा सुधरी जबे।" हाँ? गणपति महाराज कथे, "ओ चक्रधारी, छोटा बच्चा जान के मुझको ना चमकाना रे। छोटा बच्चा जान के मुझको ना भड़काना रे।" भइगे, एमन तो बॉम्बे ले आए हे। ओइसनेच वाला ए, ढिन ढिन तना नाना वाला। त गणेश भगवान ला जब गदा मा, जब शुरू करे महाराज, वो विष्णु भगवान के गदा लूट के विष्णु, जय हो। विष्णु कथे, "हाँ।" जय हो। कथे, "जाय, वही बैकुंठ हर जाय।" वाह भाई वाह। जब विष्णु भगवान ला गदा पड़े महाराज, हाँ। शंकर भगवान के हृदय दहल गे। अरे ए मूर्ख बालक, हाँ जी। तुझे ज्ञात नहीं, हाँ? मैं देव में देव महादेव हूँ। वाह भाई वाह। त्रिशूल उठाए महाराज, हाँ? शास्त्र में वर्णन हे कि जैसे त्रिशूल ला पकड़े तो सही डमरू बाजे लगिन। जय हो। डम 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 डम। जय हो। जब डमरू के आवाज सुनिस, पार्वती के आंखें फड़कन लगिस। हाँ। पार्वती समझ गे कैलाश में डमरू बजत हे, यानी अनर्थ होने वाला हे। वाह भाई वाह। त्रिशूल ला जैसे धरे, हाँ। पार्वती वैसने अपन कपड़ा ला धरे। वाह भाई वाह। त्रिशूल ला जैसे छोड़िस महाराज, वैसने पार्वती अपन पानी ला छोड़ दिन। जय हो। अउ जैसे त्रिशूल वो लइका के तीर म जावय, हाँ। वैसने पार्वती दरवाजा के तीर म आवय। हाँ। जैसे जैसे वो त्रिशूल लइका के गला डहर ला छुए बर करे, हाँ। वैसने पार्वती कपाट ला छुए बर करे। वाह, वाह। अउ जैसे वो त्रिशूल लइका के गला ला धर काटिन महाराज, हाँ। भड़ांग ले दरवाजा ला खोल। वाह, वाह। बोल दे गौरी पुत्र गणेश भगवान की जय। हाय मेरे पुत्र, हाय। मेरे पुत्र को किसने मारा? हाय परमात्मा, मेरे संतान, मेरे लाल को किसने मार दिया? मैं माँ हूँ और माँ ही जानती है कि लाल का मतलब होता है क्या। अपने खून से सिरजा सिरजा के अपने पुत्र की मैं शरीर को बनाई हूँ। आज इस पुत्र को लाड़ प्यार करके मैं बढ़ा के यहाँ इस आंगन में खेलने के लिए छोड़ दी। मेरे पुत्र की हत्या किसने की? नारद जी कथे, "हो गे, हमर काम नहीं बाँचय," कहा। पार्वती कहती है, हे देवताओं, आप तो देव के देव महादेव के संग है, मेरी संतान की हत्या किसने की? देव का मतलब होता है दया करना, मेरी संतान की रक्षा क्यों नहीं किए, क्यों नहीं किए, क्यों नहीं किए? किसने मारा? कौन है? कौन है? कौन है? कौन है? ब्रह्मा जी सिर झुकाए, भगवान विष्णु सिर झुकाए। कौन बताए कि कौन किसको किसने मारा? पार्वती कहती हैं, सुन लो, आज देव सभा सुन लो, शायद तुम्हें ज्ञात नहीं, निस्वार्थ प्रेम करने वाली केवल माँ होती है। जय हो। और माँ से बड़ा कोई प्रेम निस्वार्थ नहीं कर सकता। जय हो। और इस माँ की श्राप से बचने का उपाय भी कोई नहीं है। सामने आओ, सामने, जिसने भी इस अपराध, जघन्य अपराध, बाल हत्या का अपराध किया है। महादेव कथे, मैं जांव ददा, नी तो नी बांचे, कहत हे मोर। जय हो। पार्वती को समझाते हुए महादेव कहते हैं, गौरी, मैं हा धसाय हंव। जय हो। नारद जी कथे, हाँ, हाफ मर्डर नहीं, फुल मर्डर ही करे हे। एती झन लाहा तुंहर ला, क्रोध ला। तब जाके पार्वती कहती है, महादेव, आप तो दया के सागर हैं। नारद जी कहथे, सुनबे त इहाँ रस्ता के देवता सस्ता अस्ता। जय हो। अउ सस्ता के देवता रस्ता म बइठे रथस। एक लोटा पानी तो दे त हमन वांछित फल पा। जय हो। महादेव को पार्वती कहती है, क्या? मेरे पुत्र को जिंदा करो। जय हो। कहथे, नहीं, I no go। जय हो। What nonsense, my foot। कैसे? तो कहथे, हाँ, इतना सुंदर पुत्र तो बनाए, मगर पुत्र के लायक नहीं। गौरी, तुम पुत्र का मतलब समझती हो? पुत्र का मतलब होता है पितरों को तारने वाला, जय हो। पिता का सहारा बनने वाला, पवित्र कहलाने वाला। ये पुत्र के लायक नहीं है, इसलिए उसके सिर को मैंने अलग कर दिया है। जय हो। आने मुड़ी जोड़, ओखर मुड़ी ह ठीक नहीं है, मोर माथा ला इसने खराब कर दे। पार्वती कथे, ओला जिंदा करा, नहीं तो फेर जिंदा नहीं छोड़हूं तुंहर संसार। जय हो। तुम तो कालों के काल हो और मैं महाकाली हूँ। जय हो। काली काली महाकाली, काली काली महाकाली कपालिनी, दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते। शंकर भगवान कथे, सुन ना, ये बात बता, ये लड़ई के जड़ तैं अस। जय हो। ये लड़ई के जड़ तैं अस। कैसे? वो अंदर के तरी के भीतरी म काय करत रहे, तेला बता। हाँ। एकरे बर तो ये कांड ह होय हे, मर्डर कांड ह। ते बताव अंदर, भाई तैं मोर पत्नी अस, जब मही नहीं आहूं, पत्नी के दर्द ल मही नहीं जानहूं, तो कोन जानही? हाँ। कथे बतांव, तो कथे हाँ, अउ नहीं बताहूं त लइका जिंदा नहीं करों। जय हो। तो उस गुफा के अंदर मैं क्या कर रही थी, बताऊं? क्या? तो बोल, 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 काय बोलत हस? तो कथे, मैं टोनही सीख रही थी। ओइसने सीखबे अंदर म जाके? तो कथे, हाँ, वो अंदरे म सीखत रहेंव, अउ तोला झन जानही कहिके ये सब चरित्र ला करेंव, अउ बीच म आके तैं विघ्न बाधा कर दिए। महादेव कहिस, अच्छा बनिस रे, एखरे बर टोनही मन मारे जानथे, जियाए नी जाने कहिस। बीच म भंग कर दिए तो बनिच गे कहथे, ना तो दादा, नौ दुर्गा तैं हा, तैं हा, तैं हा कहाए ओ गौरी, नौ दुर्गा तैं हा कहाए। ये मैया नौ दुर्गा तैं हा, तैं हा, तैं हा कहाए ओ गौरी, नौ दुर्गा तैं हा कहाए। ये मैया नौ दुर्गा तैं हा, तैं हा, तैं हा कहाए ओ मैया, नौ दुर्गा तैं हा कहाए। पार्वती कहे, महाराज, हाँ? तंत्र मंत्र यंत्र जादू टोना आपके पास है, हाँ। और मेरे पास नहीं, इसलिए उस मंत्र को सिद्ध करने के लिए मैं गुफा के अंदर घुसी थी। हाँ जी। अउ तैं करबे त चमत्कार, अउ हमन करेन त अत्याचार। हाँ जी। अउ तोला बैगा कहथे, हमन ला टोनही कहथे। हाँ। हैं? तो ये गलत है ना महाराज। तो कथे, पार्वती, ध्यान देवा मोर कोती। लइका जनमाए अउ ददा ह गम नइ पाए, एह इंसल्ट नो हे, अपमान नो हे। हाँ। मेरा क्रेडिट खराब नहीं कर दिए?" पार्वती कथे, "अतका बड़े देवता आंव कथस, अपने लइका ला चिन्हे नहीं पाए, हैं? लइका मोर ए त तोर नो हे?" हाँ। शंकर भगवान कथे का? का? "अ येला नइ जानन गजा मोर रथिया के झगड़ा ला नइ जानन। येला नइ जानन।" बोल शंकर भगवान की। आप मन शिव पुराण के कथा सुने हव, अच्छा लगत होही ताली बजाहा, अउ नहीं तो चुपचाप पतली गली से निकल जाहा। कहे अर्जुन, क्या बात है? मैंने सतयुग का बात तुझे बताया। हाँ। और एक झन लइका के नाम बताया। कौन? कौन? बोल दे गणपति महाराज की जय। ये सतयुग म बिन ददा के लइका हे। हाँ। अब बताऊं? का? येला नइ जाने हो, वोला नइ जाने। काला काला नइ जाने हो, येला नइ जाने। कहे ये तो सतयुग के बात हे। हाँ। अउ त्रेता युग में बताऊं? का? बिन दाई अउ ददा के लइका होगे दादा। अर्जुन कहे, "माँ कसम, तहूँ भला लगे हस यार," कहत। हाँ। सतयुग म बिन ददा के लइका बताए, अउ त्रेता युग म बिन दाई अउ ददा के लइका होही जी। हाँ। एती के मन काखर लइका हे बिन दाई ददा के? कोन कोन भागवत सुने, हाथ उठा। अब कहाँ उठा? नहीं उठा। भागवत का मतलब होता है भावनाओं की कथा बताना। जनरल नॉलेज वाला ये कथा भागवत के। एकरे बर तो मरे हुए जीव घलाव सुनथे जनरल नॉलेज के कथा ला। हाँ। कि हमन जीवन में का का नहीं कर पाए, अब आबो त करना पड़ही कहिके सुनथे। मर्यादा कथा रामायण हर हे, अउ जनरल नॉलेज वाला बोल दे श्रीमद् भागवत पुराण की जय। राम भगवान के 12 अवतार कला के हो रिहिसे, 12 कला के, अउ कृष्ण भगवान के 16 कला हे। जय हो। है ना? तो जोरदार ताली, बोल दे श्रीमद् भागवत पुराण की जय। ओहू कोती के मन बजाए करा, ओ कैमरा में आही तुम्हार फोटो हा कथों मैं। कैमरा वाले हा जुलूम कर करके लेथे, बने ताली बजाथे तेखर मन के। ओ काय कथे, जुलूम काय कथे? Zoom, zoom. Zoom. ओ दे देखे, वइसने जुलूम कर करके लेथे ओमन बेचारा। जय हो। आए? तो त्रेता युग में बिन दाई ददा के लइका काखर हे? काखर हे? कोन हे? बिन दाई ददा के लइका कोन हे? कोन हे? मैं हूँ। बजाओ ताली। अउ सही बजावत हे मन ओ, ओखरे डहर हो जहा का हो? हैं? त बिन दाई ददा के लइका काखर हे? कोन हे? बताओ महाराज। श्री राम जय राम जय जय राम। बोल मर्यादा पुरुषोत्तम राम की। श्री राम जय राम जय जय राम। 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 श्री राम जय राम। बोल मर्यादा पुरुषोत्तम भगवान की। त बहिनी, ये त्रेता युग के कथा हे। हाँ। 14 साल के बनवास राम ला जब मिलिस ना, हाँ। अयोध्या में जब वापस आइस, हाँ। रावण में जाके विजय प्राप्त होके, हाँ जी। पापी के संहार करके, भक्त मन ला तार के अयोध्या वापस लहुटिस। अउ जब सिंहासन में, बोल दे सीता के पति राम भगवान की जय। जब सीता राम जब बैठिस आसन में, तो यही संसार कहे लगिन का? का? एक झन कपड़ा कचइया मन कथे, "कस जी, ए निर्मलकर भइया।" "काय ए?" "एहा वही दशरथ के बेटा ए का?" त एक झन मेलाराम साहू भइया कथे, "हाँ, वो तो आय, वही तो आय।" जय हो। त कथे, "ये वही दशरथ का पुत्र है जो पत्नी के प्रेम में भगवान अवतारी मर्यादा पुरुषोत्तम राम को 14 साल के वनवास दे दिया।" जय हो। बोल दे सीतापति रामचंद्र की। जय। त वही दशरथ अपन पत्नी के प्रेम के चक्कर में घोषणा कर दिस कि मेरा बेटा राजा बनेगा, अउ वो पत्नी के प्रेम के चक्कर में, वचन के चक्कर में, दशरथ कैकई के चक्कर में देखो, 14 साल का वनवास दे दिया। जय हो। अब अपने हार्ट अटैक में मर गे। जय हो। दशरथ हार्ट अटैक में मर गे। हाँ जी। अउ फेर ओखर बेटा मर्यादा पुरुषोत्तम राम भरत ल बइठारे ल गद्दी म छोड़ के लक्ष्मण ल बइठार लेतिस, शत्रुघ्न ल बइठार लेतिस, अपन पत्नी ल बइठारे फेर। जय हो। कोन कहत हे? बोल दे निर्मलकर महाराज की। ये शब्द के इशारा ल भगवान मर्यादा पुरुषोत्तम राम समझ गे। जय हो। कि मोर पत्नी सीता बइठे हे त एमला एखर छाती म कोदो दरत हे। जय हो। सीता ला कहत हे, सुनत ह, ध्यान देत ह ओती। प्रजा मन कई झन उठ उठ के रेंग दिन ना। त कथे, ए आगू म बइठे रिसे ना, ते मन काबर रेंगिन जाने? काबर? भजन कीर्तन सार हे। हाँ। आ ये उठ उठ के रेंगइया मन सब बेकार। जय हो। हमन ठेका बिहनिया ले हन, रथिया नी ले हन। हमन भागवते सुनबो, महाभारत नी सुनन। अर्जुन कथे, ओमन खाए लगे हे, खावा तहाँ गावा तहाँ फेर आवा। जय हो। वही तो ड्यूटी हे 9 दिन के कहत। हाँ। ता क्या बताऊं? तो कथे, का बताबे? मोला एक बात समझ नहीं आथे। का बात हे? सब बात तो ठीक है, परंतु जानकी, तुमको जानकारी रहना चाहिए कि संसार में हम जग कल्याण के लिए अवतार लिए हैं। हाँ। मर्यादा पुरुषोत्तम राम हैं। हाँ जी। हम जैसे करेंगे वैसे हमारे संतान करेंगे। वाह भाई वाह। अब आजकल के नारी मन कथे, हमर नान के लइका कतका टैलेंट हे ओ। जय हो। मोबाइल कोचकथे, अपन पापा ला चीन डरथे। जय हो। ओला अंकल कहत हे, जय हो। ओला आंटी कहत हे, जय हो। तहाँ घंटी ला बजा। जय हो। तो बहिनी हो, मैं यहू बात बता दंव, जनम कुंडली महाराज नी बनाय, महतारी मन बनाथे। कैसे? 9 महीना ले जो पेट म रथे ना, तो महतारी मन 9 महीना तक ओ लइका ला सिरजाथे। जइसने खाहा, जइसने पीहा, जइसने सोचिहा, जइसने देखिहा, जइसने जाहा, जइसने देहा, जइसने लेहा, तइसने पाहा। जय हो। अब आजकल के मन कहाँ कुकर के सीटी कई ठन परत हे, मोबाइल ल टेकाए, "हाँ मम्मी, मोर सास ओती गए हे, ले बाद म गोठियाबो।" जय हो। अउ मन कथे, "हाँ पापा।" अउ गए कुकर ह ओ डहर। जय हो। के सीटी परत हे, ओला खुद गम नहीं हे। हाँ। रात दिन अउ पति मन बिगाड़त हे पत्नी ला। कैसे? ए, कोई भारी काम मत करना, बच्चे को धक्का पहुंचेगा। जय हो। तो कहाँ धक्का, बाढ़न भर देता हूँ, धक्का मार के निकालही हो। जय हो। पहिली के नारी मन कैसे खेती किसानी करे कस बहिनी? हाँ। हैं? झउहा झउहा गोबर कचरा ल करन, हमर लइका बुलंद रहे। अभी के टुरा मन फोसवा दे जा। जय हो। प्रसाद ला ले आके तो हाथ पिराता है कथे। जय हो। अब हमर छत्तीसगढ़ के गांव के लइका देखबे, रेमट भले चुचुआत रहे मगर बोहे हे टमटम। जय हो। हमर लइका मन घाम म घूमत रथे, ठंडा म अइसने घूमत रथे, ओला जुड़ सर्दी नहीं धरे, नहीं गो। हाँ। अरे टूरा मन ला का बताओ रे, ता तो मैं बइहाए खबर रे। तब वो ददा मन कहत रथे, "तुम कुछ भी काम मत करना," तो बिचारी ओहू मन के का दोष हे, तुहरे मन के दोष हे। मोबाइल ल बइठे बइठे कोचकत हे। अब वो लइका होवत हे, त दाई अपन दाई ददा बना, ओ झन पूछा, वो मोबाइले म खेलत हे वो लइका। तो दाई ददा हो, ए भविष्य ल मत बिगाड़ो। मैं पंडवानी गाय आए जरूर हूँ, मगर कुछ कुछ कथा भी बतात हंव। ये ज्ञान के माला ल धरव, क्योंकि हमर मंडली के नाम हे श्री माया पंडवानी। ये माया म रहि के पंडवानी के वाणी के द्वारा आप मन ला ज्ञान बताए जाथे। काबर? पंडवानी तो सब सुने हा, सब देखे हा, तीजन बाई ला कोन नइ जानय? जेन तीजन बाई ला नइ जानय, तेन दुनिया ल नइ जानय। जय हो। आज छत्तीसगढ़ बने हे, आज छत्तीसगढ़ के शान हे, मान हे, सम्मान हे, तो कारण तीजन बाई हे। जय हो। जो छत्तीसगढ़ी बोली ला लेके, अपन परंपरा ला लेके देश विदेश पहुंचे हे। जय हो। एक बार जोरदार ताली बोल दे मोर छत्तीसगढ़ महतारी की। जय। तो दाई ददा हो, जिहां के खावा, तेखरे गुन ला गावा। अब हमर मन के समय होवत हे, है ना? तो अच्छा लगत होही त ताली ल बजा दे करा हो, पैसा नहीं लगत, तुहूं अलग कथो। बोल दे वृंदावन बिहारी लाल की जय। तो मर्यादा पुरुषोत्तम राम सीता जी ला कथे, जानकी, संसार के लिए करना पड़ेगा। अउ बिचारी हा चल देथे महाराज। हाँ। अउ रातों रात अयोध्या ले बाहर चल देथे। लक्ष्मण जी जाके छोड़ देथे महाराज। हाँ जी। अउ वहाँ वाल्मीकि आश्रम में छोड़थे, अउ वाल्मीकि आश्रम में छोड़थे त बिचारी सीता जी ह गर्भवती रथे। जय हो। अउ वहाँ ले अयोध्या में गम नी रहे के लइका सीता जी के होगे। ओ लइका के नामकरण धरे जाथे वाल्मीकि जी का। का? बोल दे लव महाराज की, लव महाराज की, लव महाराज की। अब वो लइका जइसे जइसे सुंदर बाढ़थे, खेलथे, कूदथे, अब वो लइका मड़ियात रथे महाराज। अउ लइका मड़ियात रथे त सीता जी कथे, गुरुदेव, वाल्मीकि हर रामायण ला लिखत रथे। तो जानकी जी कथे, गुरुदेव, लइका ला देखिहा, मैं असनांदे जात हूँ। जय हो। असनांदे के मतलब का होथे? बाल कथे काय मन? नहाय। जोरदार ताली दादा। जय हो। मैं तो आजो ल कथों बहिनी तोर भांटो ला, असनांदे जाहा जी। हमर गांव म तरिया हे ओ, छत्तीसगढ़ के त नहीं। हाँ जी। अउ कई ठी गांव म तरिया नहीं हे। मैं बताय थों दाई ददा हो, जेन गांव म तरिया रथे, तेन गांव पवित्र रथे। तेने गांव म देवी देवता के वास रथे, अउ जेन गांव म तरिया नहीं रहय, ते गांव म परिया घला। बोल दे वृंदावन बिहारी लाल की। हमर छत्तीसगढ़ के शान, खेती डोली खार, तालाब तरिया नहर हे, अउ तुमन खेते ला बेच बेच के काय बनावत हे मनो? कॉलोनी। कॉलोनी बनावत हे बहिनी हो। गाय गरुवा ला देखा त कहाँ कहाँ भेजत हे, हैं? नवरात्रि के 9 दिन के रात्रि म रतनपुर म जात जात टुरा मन कथे का, जय माता जी कहते जाओ, आने जाने वाले को चलते जाओ, तुम मत देखो अपने पाँव के छाले को। रतनपुर के देवी कथे आ, तोला खपड़ इहाँ ढरा। जनमाए दाई ददा के गोड़ म तेल नी लगास, हैं? अउ 9 दिन बर तैं हम मछरी ल छोड़ दे हस रे, हैं? अउ 10वां दिन म पूजे जाबे अउ मोर नाव लेहे जाबे। हाँ। महामाया ह बोकरा लेथे। यही बोकरा लेवय मोर महामाया। रतनपुर के देवी ह बोकरा लेही। बोल दे महामाया देवी की। जय। तो रतनपुर के देवी बोकरा नी ले। हाँ। ओमन छोकरा लेथे। जय हो। नहीं तो फेर डोकरा मन ल लेथे। जय हो। काबर? काबर? जेखर संग म रहे सियान तेन धरे सबके ध्यान। हाँ। ये सियाने मन तो ध्यान नी धरे। रतनपुर के देवी बोकरा एखर बर लेथे, ओखर गाड़ी काय? शेर। नहीं, हीरो होंडा हे। जय हो, बजाओ ताली। हैं? अरे भैया, जेखर मेर गाड़ी रही, तेन हा गांव जाए से पहिली, जेखर घर के नेवता रथे, तिहां जाए से पहिली पेट्रोल टंकी जाथे। हाँ। त तो तेल भराथे। हाँ जी। अउ वो कहूँ गाड़ी वाले ल कहिहा, "एमन पेट्रोल पीथे।" पीथे हो? नहीं पिए। पूछा ना, अपन घर के ला कथों मैं। त वइसने देवी देवता ला काबर बदनाम करत हा, बोकरा लेथे कहिके? ओह बोकरा अपन बर नहीं ले दादा, वो शेर बर लेथे। जय हो। काबर? वो शेर बर जब बोकरा लिही, त तो भक्त मेर खड़े होही। अउ शेर ह कहूँ भूखाए रही, हबक तो दिही तुमन ला। जय हो। ओह तुहरे सुरक्षा बरे बहिनी हो। हाँ। देवी देवता ला बदनाम मत करो। हाँ। काबर? काबर? सुक्खा रोटी, भूख मा सुक्खा रोटी मिठाथे। हाँ। भूख में सुक्खा रोटी मिठाथे। हाँ जी। अउ भरे पेट म रसगुल्ला घिनाथे। वाह भाई वाह। मैं नहीं खा सकता बाबा, उल्टी हो जाओ। जय हो। दाई ददा हो, एला समझे के चीज ए। ये सब भागवत पुराण में सब बताए जाथे। आज मोला खड़े करे हे शरद भैया अउ मेलाराम साहू भैया के द्वारा, मैं ला बारंबार प्रणाम करथंव। ये ज्ञान के गंगा आज बिचारा अपन कुल परिवार ला तारे बर नहीं, ये गांव ला तारे बर, उबारे बर करवात हे। जय हो। ओखर लिए जोरदार ताली। आज कतका सुंदर यज्ञ करवात हे, ये यज्ञ नहीं, अश्वमेघ के समान हे। जहां श्रीमद् भागवत पुराण में नाना प्रकार के कथा निकलत हे। तब सीता जी जाके वाल्मीकि जी ला कथे, "गुरुदेव, ये लइका ला संभालिहा, मैं स्नान दे जात हूँ।" अउ सीता जी जाथे, तहाँ वो लइका कथे, "अम्मा।" लइका सबसे पहिली माँ कहे ला सीखथे। माँ अक्षर ला भगवान बांटे हे, माँ अक्षर ला बांटे हे। गौ माता ला कहिस ते माँ ला ले ले, अउ कुकुर ला कहिस ओम के अक्षर के ऊ ला ले ले। त कुकुर मन कइसे भुकथे? ऊ। त कुकुर ला ऊ दे हे, अउ गौ माता ला माँ दे हे, ओही त ओम बन गे। बोलते शंकर भगवान की। ये संसार में दो ही का पूजा होता है, कुकुर के अउ गैया के। जोरदार ताली दादा। हाँ, एक बच्चा गुम हो गया है, जिनका नाम है किशन विश्वकर्मा जी। उनके पिताजी का नाम है रामेश्वर विश्वकर्मा जी, गुड़ी वाले। 8 वर्ष का बच्चा है। जो कोई भाई, बहन, माता पिता जो देखें, इस बच्चे को कथा पंडाल में लाएं। बच्चे का नाम है किशन विश्वकर्मा, जो गुम हो गया है। उनके पिताजी का नाम है रामेश्वर विश्वकर्मा जी। बच्चे का उम्र है 8 वर्ष। कृपया सभी भाइयों से निवेदन है कि ये आसपास देखें, वो बच्चे को कथा पंडाल में लाएं। कैसना कलर के पहिने, नहीं बताया ओला। कोनो लइका थोड़ी उठा के ले आबो। कैसना कलर हे लइका के पहिने तेन कुर्ता मन हा कहत। अब बोला मुंह नहीं पता है। महाराज दौड़ा तो देखा तो कोन पाई के काय लइका ला वो। त ओ लइका धरा कथे, त लइका कथे, "माँ मैं भी जाहूँ।" भाई के ना रे, "महूँ जाहूँ।" वो तोरे कथा के नाम से वो लइका गुम होहे। मोरे नाले के गंवा गे लइका। हाँ। हाँ महाराज। हाँ, लइका चोर झन आय रहे तहाँ वो, अइसने झन घूमे करा, बिल्ला ला दुनो लगा के घूमे करा। त वो लइका के हठ के कारण वो महतारी जानकी ह लव ला धर के लेग जथे। अउ वाल्मीकि जी ला समझाय रथे कि लइका ल देखे रहे कहिके, अउ वो स्नान दे चल दी। अउ एती वाल्मीकि जी कथे, "कहाँ गे दादा?" ओला जब खोजे शुरू करथे महाराज, वाल्मीकि जी डरा जथे कि अरे बाप रे, लइका ला कहूँ शेर भालू तो नहीं खा दी। एखरे बर जेन कुश के आसन म बइठे रथे, ओ कुश के आसन के कुश ला निकाले ल शुरू करथे महाराज। अउ ओ कुश ला अइसे बनाथे जइसे दुर्गा बनाने वाला पैरा के ढांचा बनाथे। वइसने वो कुश के जब लइका बनाथे महाराज, अउ वो लइका कुश के बनाए रथे, तेमा जीव पार देथे। बोल दे कुश महाराज की। अउ वो कुश ला समझा देथे, बेटा, तोर अम्मा नहाए लगे हे, जिधियाबे, काबर नहीं लेगे, काबर नहीं लेगे कहिके। अब ओतके जुआर वाल्मीकि जी वो लइका ला बनाए रथे, अउ फट ले सीता जी आ जाथे। आगे भवानी ये दे आगे गा। आगे भवानी ये दे आगे गा। लइका ला वो हा धर के। अब वाल्मीकि जी कथे, "कस वो जानकी, हाँ। ये लइका काखर हरे?" कथे, "गुरुदेव, ये लइका ला त मैं संग म लेगे रहेंव।" हाँ। त कथे, "दादा, ये लइका ला शेर भालू खा दिन कहिके जानकी, हाँ। मैं अपन कुश ला निकाल के लइका ला मैं बना दिएंव।" हाँ। हे जगदम्बा, हे जगतारण, हे आदिशक्ति महामाया, आपके क्रोध के शिकार ना हो, इस डर के भय के कारण मैंने इस कुश को निकाल के पुत्र का निर्माण कर दिया है, अब इसको मैं समाप्त नहीं कर सकता। हे भवानी, हे जगदम्बा, इस पुत्र को स्वीकार करो, ये आप ही के नाम से बना है। माता जानकी जी ओला धारण कर लेथे। जय हो। कहे, गुरुदेव, मैं अपने पुत्र जैसे ही रखूंगी, और पुत्र जैसे ही क्या, ये संसार में जितने भी जीव हैं, वो मेरे ही तो पुत्र हैं। बोल दे कुश महाराज की। तब जाके वाल्मीकि कथे, जानकी, ये तुम्हारा पुत्र तो नहीं, न राम का पुत्र है, और आप दया के सागर हो, इसलिए इसको स्वीकार करने के लिए मैं आपको बारंबार नमन। बोल दे मर्यादा पुरुषोत्तम भगवान की। तो दाई ददा हो, बिन दाई ददा के लइका कोन रहिसे? कोन रहिसे? कुश रहिसे, जेला माता जानकी जी स्वीकार करिसे। जोरदार ताली दादा। बोल दे सीतापति रामचंद्र की। हमर छत्तीसगढ़ के कथा मन ला जाने अउ समझे करव, ताकि जेन रामायण ला हमन सुनत हन, जेन कथा ला हमन जानत हन, तेखर बारे म अपन लइका मन ला बताई तो सही, है ना? अउ हमर छत्तीसगढ़ के तो वही गोठ हे, कौआ ह कान ला लेगे त कौआ ला दौड़ावा कथे, टमड़ा झन। त दाई ददा हो, संसार में कथा म तरथे आदमी हा, जब वो कथा ला धरथे तब। बोल दे वृंदावन बिहारी लाल की। अर्जुन कृष्ण भगवान ला कथे, प्रभु, एला हम नइ जानन गा जा मोर रथिया के झगड़ा। एला, एला नइ जानन गा जा मोर रथिया के झगड़ा ला नइ जानन। जोरदार हाथ उठा के ताली। ये तो बिन दाई ददा के कहानी हे। हाँ। अउ एती द्वापर युग आगे। एला नइ जानन गा जा मोर रथिया के झगड़ा। रहा। कहे अर्जुन, याद रखना, इस संसार में जब जब नारी पर अत्याचार होता है, तब तब मैं अवतार लेता हूँ। हाँ जी। नारद जी कथे, देखत हस ए करिया बिलवा ला? हाँ। हैं? अहिरा जात के, अहिरा घर में पालन पोषण हो हे। नारद जी कृष्ण भगवान ला कथे, "ए बिलवा, हाँ जी। ये काय गोठियावत हस ते? कहना अउ करना बहुत अंतर हे।" हाँ जी। कृष्ण भगवान कहिथे का, "काले हैं तो क्या हुआ दिलवाले।" जय हो। ए रंग ला देख के झन जानबे। हाँ। तो कहे, "का, का, बोल, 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 का बोलत हस तेला?" तो कहे, "हाँ अर्जुन, जब जब नारी पर अत्याचार होता है, हाँ। तब तब मैं अवतार लेता हूँ।" वाह भाई वाह। नारद जी कथे, "अच्छा, कइसे? काबर? कोन नारी के अत्याचार होहे? पहिली तो तोर दाई देवकी ऊपर होहे।" हाँ। तोर दाई देवकी हे, तेखर ऊपर अत्याचार होइस त अवतार लिए, दूसरा अवतारी द्रौपदी रहिसे तोर। हाँ जी। तो द्रौपदी तोर बहिनी हे, अउ आज अतका कन महाभारत करत हस, त अपन बहिनी बर करत हस, काबर? काबर? तोर बहिनी के चुंदी ला झींकिस हे, हाँ। अउ सभा बीच म ओढ़नी ला खींचिस हे। जय हो। त महाभारत करे। हाँ जी। अउ तैं कथस, जब जब नारी पर अत्याचार होही, तब तब अवतार लुहूं। त अब के नारी मन खुदे अत्याचार करत हे दादा। जय हो। कइसे? कइसे? तोर बहिनी के चुंदी ला झींकिस हे, ओढ़नी ला खींचिस हे, त महाभारत करे। हाँ। अउ कहत हस का? का? जब जब नारी पर अत्याचार होता है, तब तब अवतार लेता हूँ। अब तो नारीच मन अत्याचार शुरू करत। कइसे? ओही नारी मन चुंदी ला कटवावत हे। हाँ। नहीं कटवावत हे? कटवाथे। बराबर कर दो तो यहाँ तक काट दो कैंची में, कहत ले हो। आजकल के नारी चुंदी ला कटवावत हे, ओढ़नी ला फेंक के टी शर्ट पहिन के बाजार जावत हे। हाँ। आवत हे के नहीं आवत हे, तेला दाई ददा गम नहीं पावत हे दादा। अब किसके लिए अवतार लोगे कन्हैया? अब तो लाज रखो, रक्षा करो संसार की। ये नारी शक्ति है, ये नारी शक्ति है। कोन कोन नारी शक्ति, हाथ उठाओ। पुरुष मन झन उठा, नारी मन शक्ति मन उठा। देखव कतका झन नारी मन आए हे। नारी शक्ति हाथ उठा। तुमन छोकरा पिला हो, यही दाई ददा शिक्षा दे नहीं। बहुत सुंदर। जो नारी शक्ति तेने हाथ उठाही। देख हमर छत्तीसगढ़ के ला, नारी शक्ति मन ही हाथ उठा, पुरुष शक्ति मन झन हाथ। कोन कोन नारी शक्ति हाथ उठाओ, दोनों हाथ को। एमा ले कल ले कुकुर म बइठारबो मां। काबर? काबर? अब शेर मन तो खाली नहीं हे, काबर? वही शक्ति बइठे हे जेन शेर म बइठे। जय हो। महूं एक दिन बइठे बहिनी नारी आंव कहिके। कुकुर पर? हाँ ता। जय हो। हाँ ले भूंक दिस बहिनी। मैं वही दिन ले समझ गे मैं नारी शक्ति नो हंव दादा। जय हो। काबर? काबर? ये आठ भुजा अष्टभुजी कहाए, अउ सिंह पर करे सवारी। सवारी। शंख चक्र अर गदा बिराजे, त्रिशूल धरे कटारी। बोल दे अष्टभुजी दुर्गा मैया की जय। त बहिनी, जइसे नारी शक्ति अउ कथा, वइसने अपन शक्ति के परिचय करे करा। एक बित्ता मांग भरे से पति हर मांग ला पूरा करथे। सुने, नारी मन के कई झन पति होथे वा? सती मन बताहा, शक्ति मन कथो। के झन पति होथे? सत्यानाश नहीं करत। कइसे? एक झन पति कर। जय हो। हमर तीन झन पति हे दादा। जय हो। बजाओ ताली। जोरदार बजाओ ताली। दू झन बाई कहत त फोकट थोरी कहत। हाँ। अउ तीजन बाई झन कहिहे, वो तो मोर ले बड़े। जय हो। हर नारी के तीन झन पति होथे महाराज। कइसे? जोरदार ताली बजाहा तभे बताहा। बोल दे वृंदावन बिहारी लाल की। पति का मतलब होता है पद। पति का मतलब पद। पद है, जिससे हमको हर चीज प्राप्त हो। अब मान ले जाए मोर पति ह बगल म बइठे हे, अब कहूँ पड़ोसी ला कहत हंव, "ए जी, ए मोबाइल वाले, मोर बर लिपस्टिक ला दे," बचाही ओ ह मोला? जय हो। ए जी, कैमरा वाले, एब्रो ला देना, ओह बचाही मोला ओ? जय हो। अरे भइया, कुछु कहीं खंगही त अपन पति ला बताहा। जय हो। हैं? पति का मतलब होता है, उससे हम सब चीज प्राप्त कर सकते हैं, अपना सुख सुविधा, अपने जीवन की हर चीज प्राप्त कर सकते हैं। पति है, लुगरा मंगहा तो पति ह लाही, हाँ। लिपस्टिक मंगहा पड़ोसी ह लाही, बचाही? तो इसीलिए पहला पति पर्सनली पति। जय हो। पहला पति पर्सनली पति। हाँ। घर ला बनाहा त पति ह बनाही, अउ दूसरा पति कोन ए बता दंव तुंहर मन के? कोन ए? बता दंव, ताली बजाहा तब बता। बोल दे वृंदावन बिहारी लाल की। जय। पहला पति पर्सनली पति, दूसरा म राष्ट्रपति हे दादा। जय हो। ताली ला तो बजावा हो, सुकुरदुम हो जाता हो तुमन हो। दूसरा पति राष्ट्रपति। जोर से चिल्लाहा कि मोरे भर पति, तुंहरो पति ए ओ हव। तुमन भुरमू ला का कथा, मौसी कथा, का कथा? द्रौपदी मुर्मू ला। पति तो ये राष्ट्रपति है ना, वो पद है, इसलिए उसको पति प्राप्त है, राष्ट्रपति। अरे भइया, घर ला हमर पति बनाही अउ रोड ला तुंहर पति बनाही, ओला तो राष्ट्रीय पति ह बनाही, हाँ। है ना? तो पहला पति पर्सनली पति, दूसरइया म राष्ट्रपति, हाँ। अउ तीसरा पति तुंहर पति के नाम बता दंव, बता देवा कहत हे। तेला तुम जानिहा, नंबर ला धरे हो हता कहत हे। जय हो। तो तो तीसरा पति कौन? कौन? जब भरे समाज में द्रौपदी को कहा गया, "ऐ पंचाली, अरे इस सभा में एक पति, दो पति, तीन पति को कौन पूछे, पांच पांच पति बैठे हुए हैं। जय हो। वो तुम्हारी रक्षा नहीं कर पाए, वो तुम्हारे पर्सनली पति हैं।" हाँ। कोन कहत हे? दुर्योधन अउ दुशासन कहत हे द्रौपदी ला। जय हो। तोर पांच पति, पर्सनली पति तुम्हारी रक्षा नहीं कर पाए। हाँ। मेरा पिता धृष्टराज, वो राष्ट्रपति, वो भी तुम्हारा रक्षा नहीं कर पा रहा है। जय हो। बोल दे धृष्टराज महाराज की जय। अंधा कानून है। जय हो। ओ बेचारा अंधरा रहिस, का जाने का होथे ना का, मरा तुमन। हैं? त तोर पर्सनली पति नहीं बचाइस, राष्ट्रपति नहीं बचाइस, बुला ले तोर तीसरा नंबर के पति ला। तब जाके द्रौपदी दोनों हाथ जोड़ के कहे का, बोल दे जगतपति भगवान की। तुम हो एक अगोचर, सबके प्राणपति। स्वामी सबके प्राणपति। किस विधि मिलहु दयामय, सत विधि मिलहु दयामय। मैं तुमको कुमति। ओम जय जगदीश हरे। बोल दे जगतपति भगवान की। त मोरे भर तीन झन पति हे कि तुहरो मन के? कोन कोन तीन झन पति ले हाथ उठाव। मैं आधार कार्ड बनन नहीं दे हंव, बता देत हंव, हाँ, राष्ट्रपति कहे हंव मैं। तीन झन पति नहीं होइस ओ। पति का मतलब होता है पद, जिससे हमको प्राप्त हो। घर बनाना है, पति को कहो, रोड बनवाना है, राष्ट्रपति को कहो, और जीव बचाना है तो जगतपति को कहो। बोल दे वृंदावन बिहारी लाल। अर्जुन कहे कृष्ण भगवान ला, कन्हैया, का कमाल हे यार, भले तोर रंग करिया हे तो का होगे, मगर पूरा एला नइ जानन गजा मोर रतिया के झगड़ा। बोल वृंदावन बिहारी लाल की। हेलो, माइक वाले कहाँ गे? हेलो, चलो तो हलाहा बाद में मैं हूँ। जय हो। तो कहे अर्जुन, अब आने वाले कलयुग के हाल ला सुनो। जय हो। तो अर्जुन कहे, ये कलयुग में क्या होगा? हाँ। तो कहे, कलयुग में पढ़इया लिखइया वाले के कोई रोल नहीं है। जय हो। कोई रोल नहीं है। हाँ, ये पैसा दे दे के पास होके नौकरी लगे हे, ते मन ला काय गोठियाथस। जय हो। तीन ठा रेलगाड़ी एके घांव हपचा के नहीं गम पात। जय हो। ये पैसा देवइया वाले मन के काम। हाँ। अरे भैया, जो लइका दाई ददा मन अतका कन खेती किसानी करके अपन लइका के प्रेम ला त्याग के शहर में भेज के पढ़ात हे मेहनत के द्वारा, अउ मोला अतका कन पैसा धरा के भी नौकरी नहीं मिलत हे, तो जीवन धिक्कार हे। लइका मन मेहनत कर करके रात दिन, रात अउ दिन करके बिचारा मन मेहनत के द्वारा पास होवत हे। आज गरीब लइका मन के कोई सुनई नहीं हे। अउ पैसा दे दे के पास होवत हे अउ नौकरी धरत हे, ते मन ला नौकरी धरावत हा, ओ मोटरसाइकिल चलावत हे, कर मन के, का कथे, काय बनाथे? लाइसेंस। लाइसेंस बनावत हे। ओला बारे नहीं आथे, लाइट ला कतका जोर लिबिर लाबर करना हे, तेला नहीं जानत हे। कतका जुवर ब्रेक म दबाना हे तेला नइ जाने, ब्रेकर ला नइ जाने, अप डाउन काला कथे तेला नइ जाने, कतका जुवर हार्न मारना चाहिए तेला नइ जाने। अइसना अइसना मन ला तुम नौकरी म रखे। अर्जुन कहे, कन्हैया, तो क्या हो रहा है? तो कथे, सुन, कलयुग में एमए बीए फाइनल करे वाले मन पूरा फाइनल हे। जय हो। मैट्रिक छोड़ के बैटरी म चढ़े, चार्जिंग मोबाइले भर के होवत हे। वाह भाई वाह। तो सुन लो, इस कलयुग में कौन सुकून से जिएगा? कौन? जिसके अंदर में कला होगा। जय हो। अरे नाव गांव ला पढ़े लिखे सीख जा, ओतके काफी हे। हाँ। तहां अपन दाई ददा के सेवा कर, अउ अपन दाई ददा के ला त्याग के तहां शहर म जाके नौकरी करत हस, वो जीवन भर व्यर्थ हे। जय हो। तैं नाव गांव पढ़े ला सीख जा, जइसे मैं पढ़े हंव महाराज। हाँ, कतका पढ़े? कतका पढ़े बता दो। हैं? 24 पढ़े हंव दादा। कइसे? कइसे हाथ गोड़ लमा के पढ़े हंव, कइसे पढ़े हंव? जय हो। 24 पढ़े हंव। तुमन कतका पढ़े? नइ पढ़े? 24 पढ़े त ये नौकरी धरे हंव मैं। जय हो। तो 24 के मतलब नइ समझस महाराज? कइसे? 8 एकम 8। 8 दूनी 16। 8 तिया 24। आठवीं ला तीन बार पढ़े तभो ले पास नइ होय बहिनी मैं। जय हो। बोल दे वृंदावन बिहारी लाल की जय। त मैं जान गेंव कलयुग में दादा कलाकारी ह सर्वश्रेष्ठ हे। चाहे ओला गाय ला आय, बजाय ला आय, नाचे ला आय, कुछ भी करे ला आय, मगर कलयुग में उन्हीं का कल्याण होगा जो कलाकार होगा। जय हो। आज हमर तीजन बाई पढ़े नइ हे, एको क्लास पढ़े नइ हे, मगर ये भगवान के शरण म पहुंच गे, त बिचारी अनपढ़ होके भी हेलीकॉप्टर म उड़ियावत हे, छत्तीसगढ़ के बोली बतरा ला देश विदेश पहुंचावत हे, अउ ठेठरी खुरमी के स्वाद ला दुनिया ला बतावत हे। जय हो। बोल दे वृंदावन बिहारी लाल की जय। तो दाई ददा हो, ये छत्तीसगढ़ म अउ ये हमर देश में कला के बड़ा सम्मान होथे। अपन अपन लइका मन ला कला सिखाए करा। कला चाहे कुछ भी हो, जइसे कृष्ण भगवान 16 कला से जन्म लिया, उसी प्रकार कला वही ला कथे, झाड़ू पोछा घलाव ला कला कथे, बेटी मन ला सिखाए करा। नौकर के भरोसा बिदा करत हे कि रांधे नइ जाने। अउ कई झन बेटी मन दुख पावत हे, कई झन बेटी मन दुख पावत हे। तीजा बार आए रे, का कही जानथस? हमर सास डहत हे। कइसे? शक्कर ला नाप के देथे। त वो बिचारी हा शक्कर ला नाप के नइ दिही त कइसे तोला दे दिही एको बोरा शक्कर ला? काबर? अपन दाई ददा घर लाड़ प्यार से पले हस। हाँ। कभू तो तोर दाई ददा चाय बनाय ला सिखाइस नइ हे। हैं? अउ उहाँ ससुरार म जाके कहूँ मीठा कर देबे, अउ कहूँ तोर ससुर ला शुगर रही त? एखर बर नाप तौल के सास मन देथे दादा। त कई झन बहुरिया मन कथे का? का? सास गले की फांस होती है, ऑपरेशन म नइ निकले, धक्का मार के निकले। जय हो। सास भी कभू बहू थी। त यहू सास मन कम नइ हे। कइसे? नाटक ला देखत हे, दिया बाती ला। हाँ। दिया बाती ला देख देख के घर घर म आगी लगावत हे। राशि बहू मन ला देवा धीरे धीरे फांसी का। जय हो। बोल दे वृंदावन बिहारी लाल की जय। तो मैं बतात हंव, सास कोई गलत चीज नहीं है, सास का मतलब होता है संस्कार। जय हो। सास संस्कार देती है कि बेटी अपन मइके म जेन सीखे तेन सीखे, ए तो ससुरार ए, मैं जेन सिखात हंव संस्कार, उसको धारण करो। जय हो। बोल दे सास बहू की जय हो। सास बहू की जय हो। सास बहू की जय हो। तोर बहुरिया के घला तो जय बोलवात हंव, काबर नइ बोलस कथंव मैं हा, हैं? अउ बिचारी नइ बोलवात हे, वो मोर सास की जय, हैं? त बहिनी हो, एह जीवन म धारण करे के चीज ए। आज मैं आप मन के बीच म आए तो ये ज्ञान माला ल लेके आए हंव। एला अच्छा लगिस होही तभो ले सुनिहा, अउ नइ लगिस होही तभो ले जबरदस्ती सुनिहा, का करव, मगर फेर ताली बजाए करव। बोल दे वृंदावन बिहारी लाल। आ ये कलयुग में महाराज कथे का? का? छोकरा पीला मन पीते हैं तो जीते हैं। त वो लइका ला सिखाए रथे, बेटा तोर दांत नइ आहे त दाई के दूध पीबे। त वही लइका मन कथे, माँ, पीते हैं तो जीते हैं। त ये टूरा मन घोड़ा कस बाढ़ गे हे, त पिए नइ छोड़े हे, पीते हैं तो जीते हैं। अब मैं एक दिन पूछेंव, "ह गा, काबर तुमन पीथा?" त कथे, "का करबे बेटी, थकावट रथे त थोकन एको ढक्कन।" त मैं कथंव, "डोकरी बर घला ले आ रहिबे, रात दिन बिचारी करत हे बूता ओहू ह।" जय हो। त दूदी ढक्कन हो जाही त ए डोकरा। हैं? त दाई ददा हो, अइसना चीज नइ हे। पिए से थकावट नइ भागे, जिए से थकावट भागथे। काबर? काबर? बोल दे वृंदावन बिहारी लाल। अब मैं बता दंव, ये पति मन घलाव कम नइ हे। कइसे? बतावंव, तुमन ताली बजाहा त तुंहर बड़ई गोठियाहंव सन, फेर देख लाखे। ये पति मन कइसना जाने महाराज? कइसना? ये पति मन कथे का? का? जब तक बिहाव नइ हो रहे ना, मोबाइल नंबर मांग लिही। क्या खाओगे? मोमोज। कहाँ जाओगे? बिलासपुर के कंपनी गार्डन। जय हो। त एहू मन जब तक मांग ला नइ भरे रहे, हर मांग ला पूरा करही। जय हो। अउ मांग ला भरही तहाँ चांटा। जय हो। बोल दे वृंदावन बिहारी लाल की जय। यहीं पर कथा को विश्राम करते हुए जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। येला नइ जाने गजमोहन रतिया के झगड़ा ला नइ जाने। येला। बोल वृंदावन बिहारी लाल की। कहे अर्जुन, हाँ? मैंने चारों युग का कथा सुनाया है। हाँ? और तुम कहते हो कि भीम को रोक लो, अभी तो बैठिए, नहीं। कथा बाकी है, कथा सुन के जाएंगे आधा घंटा और 30 मिनट। अभी कथा विश्राम नहीं है। हमारे शरद भैया का आदेश है कि आधा घंटा और बढ़ाया जाए, मेलाराम भैया का आदेश है आधा घंटा और बढ़ाया जाए। सुनही, सुनही, एती तेती जाए ला। और ये आयोजन फेसबुक में कृति कला साहित्य परिसर में देखें, यूट्यूब में भी चल रहा है। यूट्यूब के माध्यम से सब्सक्राइब कीजिए, बेल आइकन को जरूर दबाइए और शेयर कीजिए। तो कहे अर्जुन, क्या बात है? मैं जो कहता हूँ उसे ध्यान से सुनो। क्या बात है? तब जाके महाराज बिचारा धनुष बाण ला कथे कन्हैया। क्या बात है? अतका सुंदर जो कथा सुनाए कन्हैया। सभी अपने स्थान पर बैठे, सभी भक्त से निवेदन है। अतका सुंदर कथा ला सुनाए मोहन, और मैं तो धन्य हो गेंव कि मैं स्वयं भगवान के मुख से सुनेंव। कृष्ण भगवान कथे अर्जुन, क्या बात है? सुने से कुछ नहीं होगा, हाँ? उसको करो। जय हो। तो कथे कन्हैया, क्या बात है? ये संसार है, हाँ। और ये संसार मोह माया में बेकार है। जय हो। तो कथे नहीं अर्जुन, मोह माया भी एक अश्वमेघ के समान है। जय हो। जो अपने माता पिता, पत्नी, बच्चे, पुत्र पुत्री को जो सेवा करता है, उनकी पालन पोषण करता है, वो भी बैकुंठ जाता है। जय हो। वो भले अगरबत्ती ना जलाए, हाँ। वो भले मेरे दरबार में ना आए, हाँ जी। मगर वो परिवार को सुरक्षा करने के लिए, इच्छा पूर्ति करने के लिए वो दिन रात मेहनत करता है। जय हो। चाहे वो किसान हो, चाहे नौकरी वाला हो, चाहे वो फौजी क्यों ना हो, चाहे वो कलम चलाने वाला हो। जय हो। वो अपने कर्म को कर रहा है अर्जुन, वो भी मेरा भक्त है। हाँ जी। तब जाके हाथ जोड़ के कहे अर्जुन का, क्या? तोर मुरली मा जादू, तोर बंसी मा जादू, ए तोर मुरली मा जादू, तोर बंसी मा जादू, तोर नैना मा जादू लगे कन्हैया दुनिया हरिये। ओखर बेंजो मा जादू, ओखर तबला मा जादू, हारमोनियम मा जादू, ओखर पैड मा जादू, ओखर कैमरा मा जादू, लगे कन्हैया दुनिया हरिये। कर्म करना पड़ेगा जी। इस संसार में मैं करवाता हूँ, मैं संसार को दुख देता हूँ, मैं सुख देता हूँ, क्योंकि मैंने मानुष तन तुमको हीरा दिया, तूने यूं ही गंवाया तो मैं क्या करूं? मैं क्या करूं? 84 लाख योनि में मनुष्य योनि दुर्लभ है। मैंने मानुष तन तुमको हीरा दिया, तूने यूं ही गंवाया तो मैं क्या करूं? मैं क्या करूं? मैंने पाप बनाया, मैंने पुण्य बनाया, तुझे कर्म करने नहीं आया तो मैं क्या करूं? मैंने दिन बनाया, मैंने रात बनाया। नाइट ड्यूटी जाथे ते मन ला नहीं जानत हव। मैंने दिन बनाया, मैंने रात बनाया, तुझे कर्म करने नहीं आया तो मैं क्या करूं? मैं क्या करूं? मैंने मानुष तन तुमको हीरा दिया, तूने यूं ही गंवाया तो मैं क्या करूं? बोल दे वृंदावन बिहारी लाल की जय। जय होवय केशव तोर जय होवय भैया। जय होवय केशव तोर जय होवय भैया। मुरली बजैया गिरधारी गा भाई, ये कहाँ ना लगे भैया। बोल दे वृंदावन बिहारी लाल की। नारद जी कहे कन्हैया, क्या बात है? बिचारा मन बिहनिया ले उठथे मन ह। हाँ। अउ उठ के जाप करइया मन गुरु बनाए बनाए हे ते मन, हाँ। जाप करथे, गुरु जी के आराधना करथे, फिर यहाँ साफ सफाई करथे, भोजन बनाने वाले भंडारी भी तैयारी करथे, कैमरा वाले भैया मन आराम करथे, कोन कोन ला काटे बर हे, कोन कोन ला सेट करे बर हे। जय हो। इंस्ट्रूमेंट वाले मन घलाव थके रथे, तो चोहो रोहो मा घलाव आराम करे ल पड़थे। इसलिए यहीं पर कथा को विश्राम करो कन्हैया। अर्जुन कथे, हाँ, अब हमन ला जावन दे ना रे सनननम। ये सननन काय जी? आय? ये सननन काय? सननन, सननन, सननन हे। नन हे। ए मर्यादा ए नारी मन के, बइठे मुंह ढांक ढांक के। कतका सुंदर। इही मन हमर काकी सास कठल गे हाँस के हो। हाँ, मैं तो जानत हँव, हैं? ए हम एनटीपीसी हमर मइके, बिलासपुर ससुरारी। हाँ। त का कहत रहे, तेनो ल भुला जात हँव मैं कोनो बेरा म। सना नाना, सना नाना, सना नाना हे। ओती के देखइया मन ह सना नाना हे। ओ धीरे धीरे रेंगत हे तेनो मन ला सा। नहीं जी। आय जी? ये सना नाना का ए? भौजी कहि दिस का हो? नहीं जी कहे। भौजी कहिस का हो? ए जी, ये सना नाना का ए? हाँ, हाँ जी, हाँ, हाँ, बतात हँव, सना नाना नहीं जाने हे। तो ये सना नाना के मतलब नहीं समझत महाराज। का ए? ये सना नाना के मतलब होथे कृष्ण भगवान के 108 नाम में सना नाना नाम हे। कोन कोन जानथे? हाथ उठाओ। जय हो। कृष्ण भगवान के सना नाना नाम हे, तेला कोन कोन जानथे? हाथ उठाओ। नहीं जानो? ये सना नाना के नाम ला केवल हमर भारतीय नारी ककनी, टोड़ा, सुर्रा, करधन के पहिनइया अउ करन झुमका के पहिनइया, तमूरा के धरइया तीजन बाई कथे। जय हो। बोल दे वृंदावन बिहारी लाल। मोर सना ना ना ना। जब अइसे तीजन बाई सना ना ना कथे, ओखर सना ना ना देश विदेश सनसनाथे। हाँ जी। ओखर शब्द ल सुने बर मनखे मन हड़बड़ाथे। वाह भाई। वो ते बीना बजावत हर गुन गावय केशव। हे तीजन बाई। हाँ। अब बिचारी स्वास्थ्य के नाव लेके तबीयत खराब होगे। हाँ। ओखर स्वास्थ्य ठीक नहीं हे। अब ओखरे बदला में मोला दूजन बाई वही नाम दिए हे। काबर? सब कोई तीजन बाई नहीं बन सकय। हाँ। तीजन बाई हा जगत गुरु ए पंडवानी के। हाँ। ओला बारंबार प्रणाम करथन। खुश रहो उनके साथ। और वो दूजन बाई मोला बनाए हे। काबर? काबर? ये संसार ला सिखाए बर। जय हो। ओहा तीजा के दिन होइस त तीजन बाई नाव धरिस। हाँ। अब मैं हा भाई दूज के दिन होय त मोर दूजन बाई नाव धरिस। जय हो। मोर आके अउ लाज बोल दे वृंदावन बिहारी लाल की। जय। हमन ला जावन देना हो भोलेनाथ मोर, अबड़ बेरा होगे मोला जान देना। मोला जावन देना हो भोलेनाथ मोर, अबड़ बेरा होगे मोला जान देना। आलू रे आलू, डबल आलू गा। अउ मेला राम साहू भैया गजब के चालू हे। जय हो। देखा, ओखरे में सीखा धर्म ला कैसे करना चाहिए। हाँ। राम नाम की लूट है, लूट सके सो लूट। हाँ। अंत काल पछताओगे जब प्राण जाएगा छूट। मेला राम साहू भैया, आदरणीय हमर बहिनी राजेश्वरी साहू जी। राजेश्वरी। अब ओखर छोटे भाई का नाम हे महाराज? होमेश साहू। है ना? अब ओखर बाई के का नाम हे? बोल तो मोह नहीं जाना। बिहाव हो हे कि नहीं कथा? जय हो। हो गे हे का हो? लइका धरे धरे घूमत हे वहा वो। हाँ? मैं नहीं समझव। ए हमर देवर काय कहत हे, काय कहत हे? हैं? तो धन्य हे बहिनी, अइसना जीवन। संपत्ति ला जोरो, हाँ। पैसा ला बैंक में धरो, मगर अतका झन धरो कि जबरदस्ती मरो। जय हो। ओतकेच माटी म तोपाय बर हे। हाँ। हैं? त अइसने धर्म के काम म लगाना चाहिए। हाँ। ओला कोई पूछव साहू भैया ल कि साहू भैया, हमर लिए का आज्ञा हे कि हमू कुछ पुण्य कर सकी तोर साथ। रुक, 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 पूछथे, पूछथे। पूछथे? हाँ, का पूछथे भैया, खाए बर कति हे के? खाए बर? भंडारा कति पूछत हे। नहीं, सब नहीं। कल रुखमणी बिहाव हे, जेखर अगर संतान नहीं हे, वो रुखमणी बिहाव में बिल्कुल शामिल हो जाओ। कहिथे, जेखर संतान नहीं रहे, तेला कलंक के दोष लगथे। अइसे कोई बात नहीं। भगवान एखरे बर तो श्रीमद् भागवत ल निकाले हे कि जेन भागवत करवाही अउ जेन नहीं करवाए पाए, वो रुखमणी बिहाव म शामिल हो जाही। अउ ओखर नाम से बिहाव म शामिल होके दान पुण्य यज्ञ करही, वही म वो मोक्ष हो जाही। बोल दे वृंदावन बिहारी लाल की। तो अतका बड़े यज्ञ करत हे हमर साहू मेलाराम साहू भैया, ओकर सहयोग सहायता प्रदान करो। अरे धन से नहीं, मन से करो, मन से नहीं तो तन से करो। कम से कम एको ठन बहिल धर के झाड़ू पोछा लगा ले करो। जय हो। ये बार बार मौका नहीं आए। ये ह मैदान ए कि रोड ए, तेला हमर दादा नहीं जाने। जय हो। हमन आएन तेला हमर राजमहल का देखत हन दादा। अब हमला चार दिन बाद बुलाही त हमन खुद गम नी पान कोन मेर गे रही। जय हो। है ना? हाँ। त आलू रे आलू डबल आलू गा। आ ये फोटो के खिंचैया हमर देवर बाबू गजब के चालू हे। जय हो। मोर फोटो भर झन आय ते सोच राखे रहिबे। ओह गजब के चालू हो भोलेनाथ मोर, अबड़ बेरा होगे मोला जान देना। मोला जान देना हो भोलेनाथ मोर, अबड़ बेरा होगे मोला जान देना। जय हो। जय हो। 9 बजे के आए हवन, लगातार गावत हन गा। जय हो। अउ जाए के बेरा एमन ला वरदान देहा गा। जय हो। अउ गावा, अउ गावा कहत। गाबो, काबर ओइच म तो आयन गायच ला, ना? त 9 बजे के आए हमन लगातार गावत हन गा। जय हो। अउ जाए के बेरा एमन ला वरदान देहव गा। जय हो। का वरदान? का वरदान? शंकर भगवान कथे, मांगो क्या वरदान? जय हो। त हे परमात्मा, सौभाग्य, स्त्री का सौभाग्य अखंड रखना। हाँ। ये वही नारी ए मन जूठा लिपस्टिक ला मांग म सजावत हे, जूठा लिपस्टिक ला मांग म सजावत हे। हाँ। अपन अपन पति ला राम बतावत हे। जय हो। त तुंहर पति नइ बिगड़ही त काय हमर पति ह बिगड़ही? जय हो। तुमन पहिली ओला जूठा कर दे हव, पति ला परमेश्वर कहत हव, लाल सिंदूर लो, बंदन लो, अउ चरचर ले भरा ना हो, तइसे हो। त पति ह तुंहर बस म रही, नहीं तो ट्रक म कतका जोर रेंगही गम नइ पा। जय हो। हैं? आ यहू पत्नी मन जटर मटर रथे, दिन भर बूता करथन कहिके ये दे, दिन भर करथन जी बूता ला। जय हो। अउ पाल्टी म जाए ला तो कहि दे, ये अइसे करके तहाँ अइसे। हैं? त बहिनी हो, पति के लिए श्रृंगार करो, पाल्टी बर मत करो, पाल्टी चल दे हम के। हैं? तुही मन देवी बनिहा बही, त वो देवता मन बने रही, हमी मन बिगड़ जबो, त हमर देवता के रक्षा कोन करही? जय हो। हैं? त पति ह अपन घर ले अपन दाई ल कहिथे, माँ, मोर शादी करबे ना, त मोर पत्नी बर अच्छा से मंगलसूत्र लेबे। काबर? जो पति सोने से गुथाया हुआ मंगलसूत्र पत्नी को बांधता है, इसलिए कि वो पति के सुरक्षा करही। हाँ, कई तोला के हार लेवाय लेवा। जय हो। ओखर नाम लेके पति मन हार हार गे। जय हो। हैं? अरे, मंगलसूत्र का मतलब होता है पति का मंगल हो। जय हो। त वो तो हार हे ओ, टोटा ले ओ। त बहिनी हो, मंगलसूत्र पति एखर बांधथे कि पति के रक्षा हमर हाथ म रथे। बोल दे वृंदावन बिहारी लाल की। जय हो। त सौभाग्य, स्त्री का सौभाग्य अखंड रखना। हाँ। कुंवारी कन्या को मनवांछित पति देना। जय हो। ये टूरी मन ला मोबाइल भर झन देना। जय हो। कुंवारी कन्या को मनवांछित पति देना, मगर ये टूरी मन ला मोबाइल भर झन देना, नहीं तो मैं का बताओं। बेटी हो, पढ़त हा, है ना, अच्छा करत हा। काबर? एक दिन मैं अइसने बस म गए, वो सीट म बइठे रहे छोकरा पीला, तेला वो टिकट कटइया का कथे? कंडक्टर। कलेक्टर? कंडक्टर। काय कलेक्टर? का कथे बहिनी? कंडक्टर? अब कुछु रहे टिकट कटइया। अब वो बेचारा छोकरा बइठे रहे, तबीयत खराब, ए, उठो कहत, उठो कहत ले। अब वो छोकरी ल बइठार दिस। त कहत हे, "नहीं देख रहे हो, वो नारी है।" अच्छा, इतना भी अपमान मत करो। काबर? वो एखर बर बइठारथे, लइकोरही रथे के। वो बस म लिखाय रथे कि नारी को सीट दो। काबर? लइकोरही मन धरत हे, अइसे कहिके धर रथे। आ ये जींस पैंट पहिनइया ला कहूँ सीट दिही रहता रे। बोल दे वृंदावन बिहारी लाल की जय। त बहिनी, ये नारी के सम्मान करो, मैं एकरे बर आए हंव सिखाए ला। एला कथे का? का? लुगरा। मोर बर ले देना राजा। सुनत हा गाना ला, मैं नहीं गांव दादा, मोला फंसवा दे हस। त यही में ले कथा ला विश्राम करते हुए जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। त एला लुगरा कथे, तुमन पहिने तेन साड़ी। अउ आज के गाना ह अतके हे, अउ रही बाकी उधारी। बोल दे वृंदावन बिहारी लाल की जय हो। त महाराज, का बात हे? ए मला वरदान देहा हो भोलेनाथ मोर, अबड़ बेरा होगे मोला जान। बोल वृंदावन बिहारी लाल की। का बात हे? अगले साल आहूं त बताहूं, अब सबे ल बता दूं, फेर काला बचाहूं कथंव मैं। त भोले भंडारी लोटा ना थारी गा, अउ का मा चरण पखारंव, भोलेनाथ तैं बताई। शंकर भगवान मेर कुछु नइ हे, तभो ले आदमी ला देवत हे। कइसे? हैं? तभो ले मनखे मन लेवत हे वो। कई झन मन कथे, "दीदी, हमन अतका पूजा पाठ करथन, तभो ले हमन दुख पावत हन।" अतका कन देवता ला घर म रखे त नइ पाबे। जय हो। ओही मेर गणेश भगवान हे, ओही मेर लक्ष्मी जी हे, ओही मेर काली माता हे, ओही मेर संतोषी माता हे, अउ तोर माता के पतेच नहीं। जय हो। त सबे देवी देवता मन शक्कर ला थोरी खाही। गणेश भगवान ला रखे त मोदक के व्यवस्था ला कर, बजरंग बली रखे ह त नरियर के व्यवस्था ला कर, लक्ष्मी जी ला रखे त खीर पूड़ी के व्यवस्था कर, दुर्गा जी ला रखे त हलवा पूड़ी के व्यवस्था कर, विष्णु भगवान के फोटो रखे ह त केरा के व्यवस्था ला कर, संतोषी माता के फोटो रखे ह त चना गुड़ के व्यवस्था कर। त नहीं, अतका पूजा पाठ करत हे अउ कथे हमन रोज पूजा पाठ करत हन। पूजा करने के लिए नियम चाहिए। काबर? काबर? भगवान के पत्नी के नांव विधि महारानी हे। विधि से करिहा त विधाता ला पाहा। आय? भगवान कहते हैं, "पहले मुझको जानो, उसके बाद मानो।" जय हो। जानते नहीं हो तो मत मानो, फिर भी स्वीकार है। बोल दे वृंदावन बिहारी लाल की जय। तो आजकल के दुनिया के मन ओही करथे, रोज सुबह सबेरे शक्कर के भोग लगाही, गुड़ के भोग लगाही। लेवन, मैं तुमन ला शक्कर के भोग लगावत हंव, मोर इच्छा ला पूरा कर दे। कई झन मन तो नरियर ला धर धर के जा रथे, दू ठन, 15 रुपया के दू ठन नरियर मिलथे, जेन ह बाजय नहीं, तेला दू ठन नरियर धर के जाही, अउ कथे, "दाई, तोला दू ठन जोड़ा नरियर देबो, मनवांछित वरदान देबे। चल ना, मैं तोला दू ठन नरियर देत हंव, मोर घर के बुता ल करबे।" जय हो। हैं? करम ला तैं करे हस, त भोगबे नहीं, भोगबे अउ पोंगबे अउ। जय हो। बोल दे वृंदावन बिहारी लाल की। तो दाई ददा हो, मोर समझाय के बार बार यही मतलब हे, भगवान को पहले जानो, उसके बाद मानो। जय हो। ए पंडवानी मा जतका पंडवानी गायक कलाकार हे, यही सिखाथे दुनिया ला। बोल दे वृंदावन बिहारी लाल की। जय हो। भोले भंडारी लोटा ना थारी गा, अउ का मा चरण पखारंव, तैं बताई देना गा। जय हो। शंकर भगवान बर्तन भाड़ा नइ हे, अउ का मा चरण पखारंव कहथे। एक झन बड़े आदमी घर अइसने गे रहेन बहिनी, मेलो फेंको म चाय दे रहे, त सियान आदमी अइसने बइठे रहे, अउ सियान आदमी अइसने बइठे रहे, त डिस्पोजर के चाय ला सब झन ढर डरी। अउ वो सियानिन बिचारी ह डिस्पोजर के चाय ला ताकत भर खबोच तो डरिस ददा। जय। खल खल ले उल्टा गे ददा। जय हो। अउ चाय देवइया डॉक्टर रहे, अउ चाय के उलट डरे रहे तेन डोकरी के गारी देवई रहे। अउ हमर छत्तीसगढ़ के गारी मीठा मीठा। का गारी? का गारी हे? तोर खटिया लहुटावंव तेन। जय हो। तोर दोनिया ला देवंव तेन। तोर बतासा ला चाबंव, तोर लड्डू ला कुचरंव। शुरू करिस महाराज। ए हमर छत्तीसगढ़ के गारी हे, हैं? तोर खिचड़ी ला रांधंव तेन। अइसे कतका सुंदर दिस गारी ला। अउ वो देवइया तो भंग कहिबे डॉक्टर रहे। अउ वो माताराम सियानी रहे, तेन ह पार्षद के दाई रहे। जय हो। भान फोकट म इलाज हो जाही कहिके। कहे, "बेटा, मोर आँखी ह नी दिखे गा।" त कथे, "कइसे?" "कमजोर हे बेटा, अब मैं कांच के गिलास कहिके धर डरेंव।" त कथे, "दाई, कल शिविर लगे हे, आ जाबे।" अउ ओहू डोकरी 4 बजे ले पहुंच गे ओ डॉक्टर के घर म। ओखर बाई चिल्लात हे, "कोन आहे बिहनिया ले आगे?" आगू पाहूं कहिके। अउ अइसे तइसे ओ डोकरी माताराम ओ डॉक्टर के घर म मस मस ले चाय नाश्ता करके खुशी म गोड़ हलावत बइठे। जय हो। अउ डॉक्टर साहब आइस त कथे, "कइसे माताराम, स्वास्थ्य बने?" "का बताबो बेटा।" त कथे, "बेटा, आँखी ह नी दिखे।" त कथे, "कइसे नइ दिखे?" त कथे, "धुरिहा के नइ दिखे।" "धुरिहा के नइ दिखे?" त कथे, "हाँ।" "त कइसे धुरिहा के नइ दिखे?" त कथे, "सीपत म रथंव ना, त बिलासपुर के मन नी दिखे।" जय हो। अई? अउ बिलासपुर म रथंव, त भाटापारा के मन नी दिखे। जय हो। डॉक्टर कथे, "भांठा म बइठे रहिबे जा, फोकट म इलाज पाहूं," कहिके। डॉक्टर कथे, "देख तो वो काय तेला देख तो बने, त फेर तोर आंखी के ऑपरेशन ला करबो, नहीं तो सूजी देवाहां तोला।" त देखिस माताराम त कथे, "ओ चमकत हे तेला कथस बेटा?" त कथे, "हाँ।" त वो तो सूर्य नारायण ए गा। अउ कतका धुरिहा के ला देखबे दादा। ओही ह तो बिलासपुर, भांठा फरा ले जादा धुरिहा हे। सूर्य नारायण बहुत धुरिहा हे दाई। अउ तैं फोकट के इलाज करवाहूं कहिके सरपंच के दाई हंव कहिके, हैं? ओला गरीब बर रहन दे आधार कार्ड ला, वो गरीब मन ला जियन दे। काबर? सरकार सबके व्यवस्था करत हे। अरे एतिक सरकार ला मत डरा त मत डरा, ऊपर वाले सरकार ला तो डरा। बोल दे वृंदावन बिहारी लाल की। जय हो। भगवान सबके बात ला काबर जानथे? जइसे दू ठन कैमरा, तीन ठन कैमरा, चार ठी कैमरा, हमर मेलाराम साहू भैया कतका सुंदर व्यवस्था करवाए हे। हाँ। ओइसने भगवान के सीसी कैमरा चंदा अउ सूरज ला रखवाए हे। जय हो। एक ठन उगत हे त एक ठन बुड़त हे, एक ठन बुड़त हे त एक ठन उगत हे। जय हो। कई झन मन तो गणेश बर, दुर्गा बर चंदा काटे आ रथे। मोला कथे, "दीदी, चंदा काटे आए हन।" मैं के तोर खटिया लहुटावा, चंदा ल काटे आए हस। अब हमन चंदा म 35 डिसमिल ले हन। ओ दे अभी अभी नहीं गइस हे भाई, ओ राकेट म तोर भैया ह कथे, हैं? त 35 डिसमिल चंदा म ले हन, ए चंदा काटे आए, तोर खटिया लहुटावा तेन। त चंदा काटे के नो हे, चंदा का मतलब होता है सहयोग प्रदान करना। चंदा का मतलब होता है, चंदा को जो रोज नमस्कार करता है, उसके घर में कभी कलेश नहीं आता। जय हो। जो सूर्य नारायण को पानी देते हैं, उनके पुत्रों का कभी अकाल मृत्यु नहीं होता। जय हो। दाई ददा हो, मैं बतात हंव, अगर कतको आदमी ला संकट रहे, कतको विपता रहे, सात बार शक्कर ला उतार लव अउ पीपर में जाके दे के आ जाव, क्योंकि भगवान कृष्ण कहे, "अर्जुन, वृक्षों में पीपल मैं हूँ।" जतका दुख हे तेला पीपल ला सुनाए करा। यही में ले कथा ला तुमन ला सुनाए हंव। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। अब हमन ला जावन देना हो भोलेनाथ मोर, अबड़ बेरा होगे मोला। मोला। यहीं पर कथा को विश्राम करते हुए जय हिंद, जय भारत, छत्तीसगढ़िया। बोल दे वृंदावन बिहारी लाल की। बोल दे महासरस्वती लक्ष्मी दुर्गा मैया की जय। ब्रह्मा विष्णु महेश भगवान की जय। शेषनाग महाराज की, सतबहिनिया मातेश्वरी की, ठाकुर देव बाबा की, भैया लंगुरवा की, श्रीमद् भागवत पुराण की, किशोरी महारानी की, आज की आनंद की, धर्म की, धर्म की, ओ अधर्म का, ओ अधर्म का, यह प्राणियों में, ये प्राणियों में, ये विश्व का, ये विश्व का, गौ माता की, गौ माता की, गौ हत्या, गौ हत्या, हर हर महादेव पार्वती पति। जय जय श्री राधे। जय जय श्री राधे। अजी जय जय श्री राधे। जय जय श्री राधे। अब तो राधे राधे कहो। चकाचक रहो। अब तो राधे राधे कहो। चकाचक रहो। भंडारा में खा के पब्लिक मन बिल्कुल चुपचाप रहो। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। हाँ, कुछ समय बढ़ाए हैं। आप हैं परम सम्मानी कान्हा साहू, भावेश साहू एवं पवन साहू जी की तरफ से 201 रुपये सम्मान भेंट। आप हैं परम सम्मानी विजेश्वर प्रसाद साहू रसेड़ा वाले की तरफ से 151 रुपये सम्मान भेंट। आप हैं महाराजा टेंट हाउस भूपेंद्र महाराज जी श्री नारायण वाले की तरफ से 501 रुपये सम्मान भेंट। आप हैं परम सम्मानी प्रवीण दास मानिकपुरी जनपद सदस्य वाले पौड़ी वाले। दूसरा राजा कथे, कहाँ भगहूँ? हाँ। अभी तो किशोरी जी के भागवत भर ला सुने हँव। अच्छा। अभी तो दूजन बाई के पंडवानी ला सुनना हे। हाँ जी। भागहूँ त भागहूँ कहाँ? अच्छा। तो तीसरा राजा कथे, तैं ह पागल हस बड़े भइया। हाँ जी। अरे हमर काम हे राजा के संग आए हन लड़ाई करना। हाँ। इहाँ जीवन मरण की बात कोन कहे? हाँ। 84 लाख योनि में मनुष्य योनि। हाँ। आसान हे कथा काय? 84 लाख योनि होथे। हमर काकी सास ला कहत हँव, नइ सुनत हे का? 84 लाख योनि में मनुष्य योनि बड़ा दुर्लभ हे। जय हो। अउ कुकुर मन ला थोड़ी कहिहा भागवत सुने आहा कहिके। अच्छा। ये तो मनुष्य के धर्म हे भइया हो। हाँ। हैं? तो 84 लाख होथे, 1 लाख ला हमर ददा नइ देखे। अच्छा। के प्रकार के कुकुर होथे तेला नइ जानन। जय हो। हमन 10-12 प्रकार के देखे हन, झब्बू कुकुर, लाली, चितकबरा, आय ना हो? हाँ। अउ इहाँ एनटीपीसी म हरियर पीला होवत होही, तेला नइ जानन बाबा। जय हो। तो 84 लाख होथे, 1 लाख ला तो हमर ददा नइ देखे हे। हाँ। सूक्ष्म जीव से लेके भयंकर डायनासोर तक। वाह भाई। तो बहिनी हो, ये बता दँव मैं का? का? आदमी ह मरथे त आदमी जनम पाथे कि नइ पाय? कई झन मन कथे, दीदी, 84 लाख योनि म मनुष्य योनि एके बार आथे। हाँ। त ओह तोर चाल म आथे। जय हो। अरे भइया, आमा के पेड़ म आमा फरही। हाँ। अउ सीजन नहके के बाद कहूँ कहिबे केरा फरे त हमर ददा के नइ लागे। वाह भाई वाह। त आदमी ह मरथे त आदमी जनम पाथे। हाँ। अउ भगवान जानथे कि आदमी हो के भी भागवत सुने नइ आय, कथा सुने नइ आय, न सभा म ताली बजाय नइ आय। हाँ। त भई गे रे, एला टारो कथे, एला कुकुर बिलई जनम दो कथे। जय हो। जेन धर्म के चीज म सहयोग प्रदान दान पुण्य नइ करे, वही आदमी ह जीव म भटकत रथे। जय हो। अउ जेन मनुष्य अपन परिचय देते हुए भागवत में आथे, सहयोग प्रदान करथे, दान पुण्य करथे, यज्ञ करथे, जेन फ्री म कैमरा चलाय आथे, ते मन ला भगवान ह जय हो। तो खाही का बेचारा? हैं? मैं तो भेजवावत हँव चउर ला। जय हो। 1 रुपया किलो म बंटवात हँव, तेन फोकट। जय हो। त कथे का? का? हे परमात्मा, ए अइसे युद्ध चलत हे जइसे आने वाले परलय आ जाय ना हो जाय। हाँ। तो कथे जब परलय हो जाही, तब हार अउ जीत काखर होही, ये तो समझ नइ आही। वाह। तो तीसरा देवता कथे, तुमन सब फल ह पागल हव भइया। हाँ। अरे जहाँ धर्म है वहाँ कृष्ण, हाँ। अउ जहाँ कृष्ण है वहाँ विजय होने में संदेह नहीं। भोला ला पूछे पार्वती, वो शंकर ला पूछे पार्वती। भोला ला पूछे पार्वती, वो शंकर ला पूछे पार्वती। भोला ला पूछे पार्वती, वो शंकर ला पूछे पार्वती। ए पार्वती, ते कोन कोती? ध्यान देबे सिपत कोती। हाँ। Ladies and gents, ladies and gents. Gents. त एमन अलग-अलग क्यों बैठा है, अइसे कहा। जय हो। शंकर भगवान कथे, गांजा मैं पियत हँव, नशा तोला चढ़थे बही। लेडीज अउ जेंट्स म तैं नइ पाबे सोर। हाँ। पार्वती कथे, भोला, का बतावँव तोला? एक बात बतावा मोला। जय हो। तुँहर तो दुनिया म कथे कि नारी ला पुरुष ले कम झन समझे कर। हाँ। अई, पुरुष ले? त कथे, हाँ, नारी मन घला पुरुष ले कोई कम नइ रहे। हाँ। तो कथे, हाँ, एखरे बर दुनिया बिगड़त हे। कैसे? नारी को नारी रहने दो और पुरुष को पुरुष रहने दो, तभी दुनिया का कल्याण है, अन्यथा सर्वनाश है। जय हो। तो कैसे? कैसे? ये संसार में अत्याचार होथे त काबर होथे? काबर? तुम गोड़ के ला मुड़ म पहिनत हा त नहीं? जय हो। आगे कथा म बताहूँ का होही तेला। अतका कर महफिल म नारी अउ पुरुष तोला समझ नइ आथे तो कथे नइ आथे। काबर? काबर? नारी नारी मत कहो, मत कहो। नारी नर की शान। हाँ। अउ नारी से नर होत है ध्रुव प्रहलाद के समान। दाई ददा हो, मैं आप मन मेर एखर बर आए हंव, शरद भैया मोला बुलवाए हे एखर बर, हाँ। कि यहाँ ज्ञान के माला के प्रचार करना हे। हाँ। हमर मेलाराम साहू भैया के भी कहना हे। हाँ, अउ राजेश्वरी भाभी भी हे। ओखर तो नामे हे राजेश्वरी महाराज। हाँ। अउ कहाँ कहाँ के राज करही तेला वही जाने। हाँ। तो दीदी बहिनी मन ला मैं निवेदन करथंव कि नारी नारी मत कहो, मत कहो। नारी नर की शान, अउ नारी से नर होत हैं ध्रुव प्रहलाद। तो पार्वती कथे, भोला, का बताऊं तोला? भगवान कसम, एक बात बतावा मोला। का बात हे? कि ये नारी मन के मतलब का होथे? का होथे? तो कथे, मर्यादा के नाम नारी। हाँ। मर्यादा के नाम नारी। तो बहिनी हो, ये मर्यादा ला मत भुलावा। जब तुही मन जींस पैंट पहिन ले हा, तुही मन टी शर्ट पहिन ले हा, तुही मन जूता ला पहिरिहा, त छोकरा पीला मन लुगरा थोरी पहिरही। जय हो। तो यही लाज रखिहा बहिनी हो कि ये संसार में नारी के सम्मान होथे। जय हो। या देवी सर्वभूतेषु वह लज्जा रूपेण संस्थिता। संस्थिता। नमः तस्यै, नमः तस्यै, नमः तस्यै नमो नमः। एह नारी मन ला कहत हे, या देवी सर्वभूतेषु लज्जा रूपेण संस्थिता। मर्यादा के नाम नारी हे, लाज रूपणी नारी हे। अगर नारीच मन लाज ला हमन छोड़ देबो, तो संसार में होही का? जय हो। जो नहीं होना चाहिए, वो होवत। आज महाभारत होइस काबर हे? पार्वती कथे, प्रभु, का बात हे? तुमन तो कहे हा कि जब जब नारी पर अत्याचार होथे, तब तब भगवान अवतार लेथे। जय हो। तो भगवान है तो है कहाँ? अच्छा। तो कथे, देख, कौरव अउ पांडव दल के बीच में लड़ाई होथे। ओ देहे। जय हो। हरि दर्शन कब होएगा भोलानाथ? ये एक तरफ यो पांचों भाई पांडव हे भोला। एक तरफ यो कौरव दल के सेना हो भोला। रामा। ये तरफ तो करण अर्जुन के माते लड़ाई हे, अउ दूसरी ओर भीमसेन हाथ में गदा लेके मचलत भीमसेन आगे चल भैया। मचलत भीमसेन आगे बढ़े भैया। वो तो भीमा सेना हवय गाय। भीमसेन दोनों सेना के बीच में घुस गए। हाँ? भीमसेन मने मन में सोचय, मैं तो सोचत रहेंव मोला देख के कौरव मन सामने आही। हाँ। त ये सेना सेना दिखथे, कौरव गए तो गए कहाँ? हाँ। अउ जब तक उपद्रव मैं नहीं करिहंव, हाँ। तब तक भीमसेन के कहना हे कि कौरव मन सामने नहीं आए। जय हो। कौरव के रथ पांडव डहर जात देखे, हाँ। तब केदारी गदाधारी भीमसेन रथ के पहिया म गदा ला घुसाए। हाँ। तो रथ अउ घोड़ा दोनों हड़बड़ा गे। हाँ। तब के गदाधारी भीमसेन ताकत धर अपन बल ला बढ़ावे का। धरा रा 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 रा। भीमसेन जब हाथ के रथ के गदा ला जब रथ के ऊपर फेंके, हाँ। तो रथ धरे रहे तेनो चूरा चूर, हाँ। अउ नीचे म दब गे रहे तेनो चूरा चूर। तेनो चूरा चूर। वाह भाई। भीमसेन के हाथ में आठ घोड़ा अउ दो लड़ने वाला सारथी। वाह भाई वाह। का? का? मर गे, मर गे, मर गे, मर गे, कहन लागे भाई। मर गे, मर गे, मर गे, मर गे, कहन लागे भैया। ए, दोनों दल में मर गे कहिके कहन लागे ये भाई। सेना कहे, "बचाओ, बचाओ, बचाओ।" बिचारा नीचे में दबे रहे, तेरो मन कथे, "हमला बचाओ, बचाओ।" भीमसेन कथे, "बचाने वाला कम से कम सामने म तो बुला।" जय हो। देख दसा भीमसेन। हाँ। लड़े के तैयारी। ओती दुशासन मन में सोचे, हाँ। सेना सेना में खलबली मचे हे, हो सकथे पांडव मन बाहर से पहलवान बुलाए होही। वाह भाई वाह। ये सोच के जब दुशासन आगे बढ़े, हाँ। अउ वही मेर जाके हपचा गे, तेन समय भीमसेन खड़े रहे। वाह भाई वाह। का बतावंव भाई, वही समय वही। भीमसेन, हाँ? मारे के तैयारी जब करे, हाँ। तो दुशासन कहे, "बाप रे बाप, अच्छा। मैं तो सोचत रहेंव पांडव मन बाहर से पहलवान बुलाए होही। हाँ। ये तो भीमसेन हे। अच्छा। सेना मन ला मार के पटके हे। हाँ। अउ जब तक मैं बोलहूँ नहीं, तब तक सेना ला छोड़ने वाला नहीं।" हाँ जी। पीछे तरफ से दुशासन। अच्छा। भीमसेन। हाँ। अरे मारे चिल्ला के या बोलेगा, कहना मानो हमार। अजी ए भीमसेन। हाँ। सेना के साथ में कोई फायदा नहीं। अच्छा। तुझे लड़ना है तो मेरे साथ लड़िए। वाह भाई वाह। तब के दारी कन्हैया। हाँ। ये कन्हैया हरे। अजी ए भीमसेन, हाँ? सेना के साथ में माँ कसम कोई फायदा नहीं। हाँ? अगर तुझे लड़ना है तो मेरे साथ लड़िए। वाह भाई वाह। भीमसेन दुशासन के बोली ला सुन के पीछे पलट। वाह भाई। आज 17वाँ दिन के लड़ाई म तोर मोर मुलाकात हो हे, हाँ। तो ये सेना मन ला मार के मैं का करूँ? हाँ। धक्का मार के कहे, "जाओ, काय बोकर बोकर मुँह देखत?" वाह भाई वाह। हैं? हाँ जी। अरे मोर संग तो लड़ने वाला मोर सामने में आगे हे। हाँ। बोल दुशासन, कइसे लड़ाई लड़बे? अच्छा। दुशासन कहे, "बाप रे बाप, गदा युद्ध कहत हव, त गुरु द्रोणा में सीखे तो सीखे, भैया बलराम में जाके अलग जाके।" वाह भाई वाह। तो गदा युद्ध में तो बिल्कुल भीम के सामने जीरो। वाह। तो गदा युद्ध नहीं भैया, हाँ। लड़ना है तो मल्ल युद्ध हो जाए। वाह भाई वाह। भीमसेन अपन गदा ला चुपचाप, दुशासन घला अपन गदा ला, वो तो जंघा ला मिलावत हवय। ए रागी! हाँ? दुशासन अउ भीम के लड़ाई अइसे जमे रहे, हाँ? जइसे ईंटा अउ सीमेंट के पकड़ रथे। वाह भाई वाह। अइसे ढंग के तेल लगा हे, का तेल लगा हे? सरसों तेल। नहीं, माटी तेल लगा हे। जय हो। लड़इया मन सरसों तेल नहीं लगाही त का तेल लगाही? हाँ। अउ वो चकचिक चकचिक म फिसलय तो कहिबे, तब के धक्के मारे। वो तो पटकी के पटका। मार छाती म छलांग मार के चढ़ तो गए। हाँ। ये सभा में तोर प्राण के रक्षा करय। हाँ जी। दुशासन कहे, बचाओ! हाँ? बचाओ, बचाओ, बचाओ। तो वहां कौन बचाने वाला है? हाँ जी। तब के खिसिया गए, तब भीमसेन कहे, अरे वो नीच दुशासन, हाँ जी। याद कर ले, जो तोर प्राण की रक्षा करे। हाँ। कोई है कौरव या पांडव दल में, हाँ जी। जो दुशासन की प्राण की रक्षा करे? हाँ। अर्जुन कहे ले, कौरव ला कहे त कहे पांडव दल ला चिल्लावत। हाँ जी। तो का मैं चूड़ी पहिने हंव जी? हाँ। कृष्ण भगवान ला कहे, हे गिरधारी, हे बनवारी, हाँ। एक झन दुशासन ला का पछाड़े हे? भीमसेन अपन आप ला शेर समझे। वाह भाई वाह। तो लेके चल तो मोर रथ ला। हाँ। कृष्ण भगवान कहे, अर्जुन, तोला भीमसेन के ताकत के अंदाजा नहीं है तो मैं बताऊं? हाँ। तो अर्जुन कहे, कैसे? का बात है? अई एला नइ जानव दादा मोर, काला नहीं जाना जी? एला, हे अर्जुन, हे पार्थ, ये संसार माया है, धूप तो कभी छाया है। जय हो। ये संसार को देखो पार्थ, अपने माया के चक्कर में मुझे समझते नहीं है। जय हो। जहां सुख सुविधा और सब सरल होता है, वही मनुष्यों का डेरा होता है। जय हो। हे पार्थ, ये संसार माया है, दो दिन की जिंदगानी है। इस ज्ञान की गंगा में डुबकी लगा लो पार्थ। समझो, जब मुझको लोग जानते हैं तभी मानते हैं। जय हो। जो मुझे नहीं जानते वो नहीं मानते। जय हो। अई एला हम नइ जानन गजा मोर रथिया के झगड़ा। एला नइ जाने गजा मोर रथिया के झगड़ा। बोल वृंदावन बिहारी लाल की। कृष्ण भगवान कहे, का? एला नइ जानस अर्जुन। का बात है? मैं तोर मेर जो प्रश्न पूछत हंव, भगवान कसम, वही ल बताबे तो ठीक नहीं हो। का बात है? तो कहे का? कैसे महाराज? का बात है? बाग बिना माली के। हाँ। बाग बिना माली के। ससुरार बिना साली के। होगे तोर बिहाव? नहीं होए। त तोर बाई के का होही कथों मैं? ओह कुंवारी बइठे हे। जय हो। हैं? बाग बिना माली के, हाँ। ससुरार बिना साली के। अउ सभा बिच ताली के कोई मजा नहीं आय। जय हो। तो जेन बजाही ताली ओखर भाग्य नहीं होवय खाली। हाँ। नहीं समझत हस छत्तीसगढ़ी। जेन बजाही ताली ओखर भाग्य नहीं होवय खाली। अउ भगवान कसम जेन नहीं बजाही ताली ओखर खीसा होही। जा रे बैंक म चोरी हो जाय तुंहर मन के। त ताली के कंजूसई झन करिहा। मैं केहेंव ना 1 घंटा म रफा दफा कर दूं, इही में ले कथा ला मैं ह। अई एला नइ जानय गजा मोर रथिया के झगड़ा। कृष्ण भगवान कहे, अर्जुन, का बात है? सतयुग म एक ठन लइका हो रहिस। कैसे लइका? सतयुग म कथे, हाँ, सतयुग म एक ठन लइका हो रहिस हे। हाँ। ओहू लइका बिन ददा के लइका हे दादा। कृष्ण भगवान कथे, सतयुग मा? तो कथे, हाँ। बिन ददा के लइका? हाँ जी। तो कथे, कइसे? तो बिन ददा के लइका कोन हे? कोन हे? जेन बताही तेला इनाम दिए जाही। नोनी पीला मन ला कथों मैं। कोन कोन भागवत सुनथे, हाथ उठा। ईमान लेके ओ नइ सुनय का ए मन ओ। मैं तो शुरू जानथों, सुते ला तो आथा, पंखा के सब सुविधा हे इहाँ, कूलर मन के, हैं? कई झन मन को कुर्सी मा लमाए लमाए हे, मच्छर मन घुसर के निकल जात हे। हाँ, अउ ये तो सुरसा के पिक्चर इखरे मन के देख। तो सतयुग मा काखर लइका ए? काखर? बिन ददा के। अई ओ नोनी उठी त मैं कथों बताही कहूँ कहत। जगह बदलत हे ओ, हाँ, ओ कूलर के हवा नइ आथे ना ओ मेर। हाँ, एती के छोकरा पीला मन I know कहत हे ले। ठीक कहत हे। तो बता दो कि सतयुग में कोन लइका हे? जोर से ताली बजाहा तभे बजाहा। ए मन अकबकाए मोला देखत रथे मुंह ला उफार के। हेलो। को जन दई काय कही ना काय कहत। त कोन लइका ए सतयुग म नइ जानव? कोन लइका ए? घर घर म हवय गणेश देवता निहुरा के मैं बइला। ए, घर घर म हवय गणेश देवता निहुरा के मैं पइया लागव। मैं पइया लागव ये दे, मैं पइया लागव। मैं पइया लागव दादा। मैं पइया लागव ये दे, मैं पइया लागव। घर घर मा हवय गणेश देवता निहुरा के। बोल गणेश भगवान की। त सतयुग में गणेश भगवान के जब जन्म होइन, त पार्वती ह कहिन कि रतो आज असनांदे जाऊं। हाँ। अउ असनांदे जाहूं, त ये गुफा डहर जाहूं। अच्छा। अंदर के तरी के भीतरी। वाह भाई वाह। तो कोई तो बॉडीगार्ड रहना जरूरी है। हाँ। हैं? जइसे देवी मन नहाथे त लंगुरवा अउ भैरो रखवार करथे। हाँ। आज भी रतनपुर के नियम हे, जब देवी के जेवारा ठंडा होही तो भैरो अउ गिरजा बन में हनुमान जी ला नरियर देहे बिना नइ हो। जय हो। काबर? नारी के रक्षा वही मन करथे। जय हो। तो पार्वती सोचिन कि नंदी महाराज ला बुलाए जाए। नंदी महाराज ला बुला के ले आनिन। हाँ। नंदी महाराज ला कथे, दुआरी म बइठे बइठे टुकुर टुकुर झांकत रहिबे। हाँ। कोनो ला आन जान झन देबे। हाँ जी। अउ बिचारी अंदर म चल दिस। हाँ। आ एती शंकर भगवान टेंशन के मारे खोजत हे बइहाय। हाँ। अउ खोजत खोजत नंदी महाराज ला पूछे, "ए नंदी महाराज, हाँ। पार्वती है कहाँ?" "अंदर है।" जय हो। तो कथे, "अच्छा, तो का करत हे?" तो कथे, "असनांदे गे हे।" अउ पार्वती जइसे नहात रहे पानी में, शंकर भगवान के परछाई पहुंच गे। जय हो। बोल दे शंकर भगवान की जय। तब पार्वती गुस्सा के मारे बइला मेर जाके कथे, "ए नंदी महाराज, तोला मैं चौकीदारी बर रखे रहेंव, हाँ। अउ महादेव ला अंदर में आन दिए। जाओ, आज के बाद तैं मोर मंदिर म झन रहिबे।" जय हो। बोल दे शंकर भगवान की जय। अब गुस्सा के मारे पार्वती अमावस्या के रात में जो मइल के सिसका ला छोड़ाइस तो कहिबे। जय हो। धरा रा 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 रा। मइल ला छोड़ाते हुए एक पुतला के निर्माण करत हे। पुतला के म जीव पार दिन। जय हो। ए पेट वाले ह तो भइगे, ओ मही ह पेट कस करहूं तहे मोर ह बने। जय हो। त ओ पुतला म जीव पार दिन। हाँ। अउ ओ पुतला कथे, जो आज्ञा मातेश्वरी। जय हो। मैं कौन हूँ? पार्वती कथे, तैं मोर बेटा अस बेटा। जय हो। त नाम क्या है? तो कथे, बेटा, मैं गौरी हूँ और गौरी अपने गणना से तुमको उत्पत्ति की है। आज के बाद तुम्हारा गणपति नाम होगा। जय हो। बोल दे गणपति महाराज की। क्योंकि गौरी के गणना से गणपति हुआ है। जय हो। त कथे, क्या आज्ञा है? तो एक ही आज्ञा है, जो संतान अपनी माँ की सेवा करता है, हाँ। वो संसार में ऊंचा पद कहलाता है। जय हो। वही बैकुंठ से ऊंचा गौलोक धाम जाता है। जय हो। अउ जेन माँ बाप के सेवा नहीं करे बेटा, चाहे कतको यज्ञ, पूजा पाठ, अश्वमेध करवा ले, वो नरक के ही अधिकारी होथे। जय हो। क्योंकि जो माँ बाप का इज्जत नहीं करता, जो माँ बाप की सेवा नहीं करता, जेन माँ बाप ला जबान लड़ाथे, आंख देखाथे, वृद्धा आश्रम में भेजाथे, ओला भीख मंगवाथे, ओखर आत्मा ला कलवाथे, वो हमेशा नरक के भागीदार होथे। जय हो। अरे का होथे, नानकन म हमन जिद्दी करत रहेन, हमन नादानी म का का नहीं करे हन, वो कितना सहे हे, और हमन माँ बाप ला समझन नहीं, जीवन धिक्कार हे। जय हो। पार्वती ऐसे ज्ञान देते हुए गणपति महाराज ला कथे, बेटा, क्या बात है? ये मेरी आज्ञा है कि जाओ, यहाँ दुआरी में बैठे रहिबे, हाँ। अउ कोनो ला आन जान झन देबे। जय हो। दानव मानव पशु पक्षी देवी देवता कुछ भी हो, हाँ। हवा पानी सब रोक दो। वाह भाई वाह। गणपति महाराज कथे, हवा पानी रोकही हो? हाँ। तो कथे, हाँ, हवा पानी बंद कर दो। जय हो। ओ my God, हवा पानी बंद होही त जीना मरना हराम। जय हो। अब बिचारी अंदर चल तो दिस। हाँ। और कथे, माँ, एक थोकन, अउ जैसे माँ ले कहूँ लड़ाई हो गेन ता, तो मूसल ला धरा दिस, ओ कपड़ा कूटे ला। जय हो। धराइस कथे, इम ठठाबे अच्छा कथे। जय हो। अउ कहूँ मोला भूख लगिस ता, बिचारी हा मोदक बनाए रहे, इला खात रहे बेटा। जय हो। मोदक नी कम पात हा, मोमोज कस। जय हो। चिरई अंडा, आई ना, ओइसने धरा दे। अब कथे, अम्मा, कहूँ मान ले जाए, कहूँ मैं लइका जात अस किटिया गे ता, त मुसवा दे दिन खेलत रहिबे कहिके। जय हो। अब मुसवा एती ले ओती कूदय, बिचारा अपनो कूदत रहे। अब बिचारी पार्वती अंदर गइन तो, अउ लइका बइठ गे मुसवा ला धर के। जय हो। ओतके जुवर अचानक भट ले डेग डरिस काला। आगे भोला गा ये दे आगे गा। आगे भोला गा वो दे आगे गा। कैलाशपति हाथ में त्रिशूल और डमरू धर के अलख निरंजन। लइका देख के अकबका गे, दादा। ए सरधंग कोने आवत हे? अच्छा। आगे भोला गा ये दे आगे गा। वो दे डमरू के बजैया, आगे भोला गा। अलख निरंजन। गणपति महाराज कथे, "ओ बाबा, इधर कहाँ आ रहे हो?" शंकर भगवान कथे, "लो, मोरे घर ए, मोला कैलाशपति कथे। मैं इहाँ के कैलाश के पति हूँ। आ ये मोर पटरी ल बिगाड़त हे रे, बीच रोड म चक्का जाम खड़े हे, शूटिंग वाले कथे।" जय हो। तो कथे, "कैसे? कैसे?" तो कथे, "तैं कोन तेला बता।" तो कथे, "तैं पहिली बता।" हाँ। What is your name? What is your name? तो कथे, "हाँ, माय गौरी पुत्र गणेश।" गौरी हा मोर दाई ए। हाँ। पार्वती हा मोर दाई ए। हाँ। शंकर भगवान कथे, "पार्वती हा तो मोर बाई।" जय हो। का? तो कथे, "हाँ, पार्वती जब तोर दाई ए, त पारेवती ह मोर बाई ए। ये आंय बांय मत गोठियाव कहत। मेरे दाई के बारे में मत बोलना। हाँ। अरे मैं तुम्हारा बाप हूँ रे रिश्ता में। त कथे, "ओ अइसना अइसना बाप रेंगो" कहत। कोनो भी बाप बन जाओगे यार, हमर दाई बताए नहीं कुछु ना। शंकर भगवान गुस्सा के मारे कहे, "हटाओ इसको" कहत। अउ टेंशन के मारे फेर कैलाश चल दिस। हाँ। भोले बाबा का दरबार कैलाश है, भोले बाबा का दरबार कैलाश है, जो भी मांगो सो देने को तैयार है, जो भी मांगो सो देने को। भोले बाबा का दरबार कैलाश है, भोले बाबा का दरबार कैलाश है, जो भी मांगो सो देने को तैयार है, जो भी मांगो सो देने को। बंद करो! आज कुछ नहीं मिलने वाला। हाँ? टेंशन में हूँ आज कहत हे। अच्छा। बइला महाराज कथे, "क्या टेंशन में हो? जरा वो टेंशन को तो बताओ।" जय हो। "आ का टेंशन को बताऊंगा, रात दिन चढ़ा हूँ तुम्हारे ऊपर, नहीं जानते" कहत। हाँ। "जाओ उस बालक को समझाओ, ओ लइका ला ओदे रोड में खड़े हे तेला" कहत। हाँ। लइका ला देखिस बइला हा, "अम्मा, जय हो। अम्मा।" जय हो। लइका कथे, "काय अपन अम्मा ला खोजत आवत हे हरे?" हाँ। "अम्मा।" कथे, "आ, आ, एक तोर ददा यारी से फेर अम्मा, अम्मा कहता।" जय हो। सढ़वा बइला पहुंचिस तो महाराज, धरा रा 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 रा। अम्मा। अम्मा। बइला के पूछी ला धर के जो घुमाइस तो महाराज महादेव के गोड़े फेंक दिस। ओ अम्मा, अम्मा कहत रहे, पापा मेर पहुंच गे। कहत हे, "अम्मा।" शंकर भगवान कथे, "तोर पापा या बेटा, अम्मा कहाँ नरियाथस? तोला अम्मा ला भिड़ा रहे खोजे ला, त पापा मेर आ गे।" ओ my God, का करिहा? हाँ। इसने एक लड़ाई चे कहत हे। हेलो। आय? हाँ जी, यह आयोजन आप फेसबुक पेज में कृति कला साहित्य परिसर में देख सकते हैं। आप लाइव देखिए, सब्सक्राइब कीजिए, बेल आइकन को जरूर दबाइए। कृति कला साहित्य परिषद फेसबुक पेज में देखिए। काय सब्सक्राइब करा कथे का ओ? ए शरद भैया के जी, कृति कला साहित्य परिषद। स्प्राइट दबा कथे का? दबा दे बटन ला कहत हे त नहीं हो। त शंकर भगवान के गुस्सा ला देख के लाइव देखिए यूट्यूब में। त मोला तो देखाथे यूट्यूब मा लाइव प्रसारण। त एती इंद्र आगे, एक ठन हाथी मा 12 ठी सूंड़। हाँ। ए खसको उधर कहत हे। जय हो। ओती ले आगे कौन? कौन? ब्रह्मा जी आगे। हाँ। ब्रह्मा जी ला कथे, गणपति महाराज कथे, "ए बाबा, सियान आदमी हो गे हस।" हाँ जी। अउ तोर उमर टर गे, पर गे, लर गे। हाँ। अब जा, दाढ़ी मेछा पाक गे, बइठ रे। वाह भाई वाह। कौन हो? त कथे, "बेटा, मैं सृष्टि रचात हँव।" त तोर सृष्टि ला एती झन रचा, ओ डहर जा। जय हो। लड़के हैं, लड़कपन करते हैं। सियान आदमी जेखर संग म रहे सियान, तेन धरे सबके ध्यान। ओ जा ब्रह्मलोक म कह। हाँ। बिचारा कमंडल धर के रेंग दे। हाँ। अब ओती ले आवत हे कौन? कौन? हाथ में करताल लेके, लक्ष्मी नारायण नारायण हरि हरि। नारायण नारायण। ब्रह्मा जी कहत हे, बेटा लहुट लहुट, पीछू गोड़ लहुट कहत हे। हाँ। कइसे पिताश्री? अरे पिताश्री झन करे, ओती लड़ाई होत हे। जय हो। तो किधर? ओ कैलाश डहर। जय हो। तो कथे कैलाशपति डहर, तो कथे हाँ। विष्णु भगवान ला बता दिस, नारद का मतलब होता है नारा लगाना। जय हो। नारा लगाना। अब वो नारायण ला जाके बता दिस, नारद जी झकना के उठ गे। जय हो। नारायण कथे, ए गरुड़, एती आ यार, का बोकर बोकर देखत हस? हाँ। आज कैलाश जाबो, कोन लइका उपद्रव करत हे ता। अउ गरुड़ जी अपन पंख ला फैलाइस तो कहिबे। हाँ। वो तो धीरे धीरे वहाँ उड़न लगे। वो तो धीरे धीरे वहाँ उड़न लागे। जहाँ सबे कैलाश मा बैठे गा। विष्णु भगवान कथे, "ए बालक, तीन हठ को हटाओ, बाल हठ, नारी हठ और राज हठ। सीधा ही से हट जाओ यहाँ से, नहीं तो यही गदा म सुधरी जबे।" हाँ? गणपति महाराज कथे, "ओ चक्रधारी, छोटा बच्चा जान के मुझको ना चमकाना रे। छोटा बच्चा जान के मुझको ना भड़काना रे।" भइगे, एमन तो बॉम्बे ले आए हे, ओइसनेच वाला ए, ढिंटी तना नाना वाला। त गणेश भगवान ला जब गदा म, जब शुरू करे महाराज, वो विष्णु भगवान के गदा लूट के विष्णु, जय हो। विष्णु कथे, "हाँ।" जय हो। कथे, "जाय, वही बैकुंठ हर जाय।" वाह भाई वाह। जब विष्णु भगवान ला गदा पड़े महाराज, हाँ। शंकर भगवान के हृदय दहल गे। अरे ए मूर्ख बालक, हाँ जी। तुझे ज्ञात नहीं, हाँ? मैं देव में देव महादेव हूँ। वाह भाई वाह। त्रिशूल उठाए महाराज, हाँ? शास्त्र में वर्णन हे कि जैसे त्रिशूल ला पकड़े तो सही डमरू बाजे लगे। जय हो। डम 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 डम। जय हो। जब डमरू के आवाज सुनिस, पार्वती के आंखें फड़कन लगिस। हाँ। पार्वती समझ गे कैलाश में डमरू बजत हे, यानी अनर्थ होने वाला हे। वाह भाई वाह। त्रिशूल ला जैसे धरे, हाँ। पार्वती वैसने अपन कपड़ा ला धरे। वाह भाई वाह। त्रिशूल ला जैसे छोड़िस महाराज, वैसने पार्वती अपन पानी ला छोड़ दिन। जय हो। अउ जैसे त्रिशूल वो लइका के तीर म जावय, हाँ। वैसने पार्वती दरवाजा के तीर म आवय। हाँ। जैसे जैसे वो त्रिशूल लइका के गला डहर ला छुए बर करे, हाँ। वैसने पार्वती कपाट ला छुए बर करे। वाह भाई। अउ जैसे वो त्रिशूल लइका के गला ला धर काटिन महाराज, हाँ। भड़ांग ले दरवाजा ला खोल। वाह भाई। बोल दे गौरी पुत्र गणेश भगवान की जय। हाय मेरे पुत्र हाय। मेरे पुत्र को किसने मारा? हाय परमात्मा, मेरे संतान, मेरे लाल को किसने मार दिया? मैं माँ हूँ और माँ ही जानती है कि लाल का मतलब होता है क्या। अपने खून से सिरजा सिरजा के अपने पुत्र की मैं शरीर को बनाई हूँ। आज इस पुत्र को लाड़ प्यार करके मैं बढ़ा के यहाँ इस आंगन में खेलने के लिए छोड़ दी। मेरे पुत्र की हत्या किसने की? नारद जी कथे, "हो गे, हमर काम नहीं बाँचय।" पार्वती कहती है, हे देवताओं, आप तो देव के देव महादेव के संग है, मेरी संतान की हत्या किसने की? देव का मतलब होता है दया करना, मेरी संतान की रक्षा क्यों नहीं किए, क्यों नहीं किए, क्यों नहीं किए? किसने मारा? कौन है? कौन है? कौन है? कौन है? ब्रह्मा जी सिर झुकाए, भगवान विष्णु सिर झुकाए। कौन बताए कि कौन किसको किसने मारा? पार्वती कहती हैं, सुन लो, आज देव सभा सुन लो, शायद तुम्हें ज्ञात नहीं, निस्वार्थ प्रेम करने वाली केवल माँ होती है। जय हो। और माँ से बड़ा कोई प्रेम निस्वार्थ नहीं कर सकता। जय हो। और इस माँ की श्राप से बचने का उपाय भी कोई नहीं है। सामने आओ, सामने, जिसने भी इस अपराध, जघन्य अपराध, बाल हत्या का अपराध किया है। महादेव कथे, मैं जांव ददा, नी तो नी बांचे, कहत हे मोर। जय हो। पार्वती को समझाते हुए महादेव कहते हैं, गौरी, मैं हा धसाय हंव। जय हो। नारद जी कथे, हाँ, हाफ मर्डर नहीं, फुल मर्डर ही करे हे। एती झन लाहा तुंहर ला, क्रोध ला। तब जाके पार्वती कहती है, महादेव, आप तो दया के सागर हैं। नारद जी कहथे, सुनबे त इहाँ रस्ता के देवता सस्ता अस। जय हो। अउ सस्ता के देवता रस्ता म बइठे रथस। एक लोटा पानी तो दे त हमन वांछित फल पा। जय हो। महादेव को पार्वती कहती हैं, क्या? मेरे पुत्र को जिंदा करो। जय हो। कहथे, नहीं, I no go। जय हो। What nonsense, my foot, कहा। कैसे? तो कहथे, हाँ, इतना सुंदर पुत्र तो बनाए, मगर पुत्र के लायक नहीं। गौरी, तुम पुत्र का मतलब समझती हो? पुत्र का मतलब होता है पितरों को तारने वाला, जय हो। पिता का सहारा बनने वाला, पवित्र कहलाने वाला। ये पुत्र के लायक नहीं है, इसलिए उसके सिर को मैंने अलग कर दिया है। जय हो। आने मुड़ी जोड़, ओखर मुड़ी ह ठीक नहीं है, मोर माथा ला इसने खराब कर दे। पार्वती कथे, ओला जिंदा करा, नहीं तो फेर जिंदा नहीं छोड़हूं तुंहर संसार। जय हो। तुम तो कालों के काल हो और मैं महाकाली हूँ। जय हो। काली काली महाकाली, काली काली महाकाली कपालिनी, दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते। शंकर भगवान कथे, सुन ना, ये बात बता, ये लड़ाई के जड़ तैं अस। जय हो। ये लड़ाई के जड़ तैं अस। कैसे? वो अंदर के तरी के भीतरी म काय करत रहे, तेला बता। हाँ। एकरे बर तो ये कांड ह होय हे, मर्डर कांड ह। ते बताव अंदर, भाई तैं मोर पत्नी अस, जब मही नहीं आहूं, पत्नी के दर्द ल मही नहीं जानहूं, तो कोन जानही? हाँ। कथे बतांव, तो कथे हाँ, अउ नहीं बताहूं त लइका जिंदा नहीं करों। जय हो। तो उस गुफा के अंदर मैं क्या कर रही थी, बताऊं? क्या? तो बोल, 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 काय बोलत हस? तो कहथे, मैं टोनही सीख रही थी। वइसने सीखबे अंदर म जाके? तो कथे, हाँ, वो अंदरे म सीखत रहेंव, अउ तोला झन जानही कहिके ये सब चरित्र ला करेंव, अउ बीच म आके तैं विघ्न बाधा कर दिए। महादेव कहिस, अच्छा बनिस रे, एखरे बर टोनही मन मारे जानथे, जियाए नी जाने कहिस। बीच म भंग कर दिए तो बनिच गे कहत हे, ना तो दादा, नौ दुर्गा तैं हा, तैं हा, तैं हा कहाए ओ गौरी। नौ दुर्गा